नमस्ते मैडम। आई, ते कोला नमस्ते कथस वो? मैं त आंगनबाड़ी वाली मैडम होही कथों। ये देखथस बहिनी, अपन घर पुष्पा नइ चिन्हत या। वाह, हमर पुष्पा हरस या। आई? एक नंबर के दिखथा पुष्पा। आई? ते कहे रहिस ना? हाँ। जब तैयार हो गे बे। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मम देव, देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। सात जनम के तैं मोर महतारी, मैं तोरे लइका आंव। पाके जनम दाई तोर कोख, भाग्य अपने सहना, तोर दिए दाई सनमन सनमन, तोर दिए जिनगानी हे, तोर दिए दाई सुख पलना हो, तोर दिए दाई सुख पलना, घर अंगना दुआरी हे, मोर धान कटोरा। जय हो छत्तीसगढ़ महतारी, महतारी के कोरा। जय हो छत्तीसगढ़ महतारी। दाई, रतनपुरी महामाई, रतनपुरी महामाई। बोल धमतरी के बिरई दाई की जय। तोरे तीर आए उतार ले, मोर मैया, तोरे तीर आए उतार। तोर तीर आए उतार, मोर दुर्गा मैया, तोर तीर आए उतार। ठीक, हेलो, हेलो, ठीक, ठीक, ठीक। हरिओम श्री राम। पीएल साहू और धामन साहू की ओर से इस सागर ने प्रस्तुत कर 100 रुपया नवाजे। आपको हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद, हृदय से साधुवाद, कोटि कोटि आभार। बोल शेरावाली मैया की जय। बोल गाँव के शीतला दाई की जय। का बात हे, दीदी मन के संख्या एकदम कम हे। कइसे? 11 डी हमर धमतरी जिला के आथे, है ना, लेकिन एकदम कम हे, भैया मन के ज्यादा हे। भैया मन से निवेदन हे, बढ़िया मस्त बैठ जाओ। एक बार जोरदार जयकारा माता रानी के नाम से आना चाहिए, तभे मन शांति होही। चलो, दोनों हाथ ला ऊपर करथन और गांव के शीतला दाई ला आह्वान करथन कि मैया कार्यक्रम में आके विराजो और हमर कार्यक्रम ला सफल करो। बोल गांव के शीतला दाई की जय। और संगवारी हो, तुहर सुघर गांव गाराडीह, अभी गाराडीह के सीता समान मोर महतारी, दशरथ समान मोर पिता, लव कुश समान मोर भाई और जम्मो ग्रामवासी के पदाधिकारी मन ला हमर ये झन भूलो माँ बाप ला मानस परिवार एवं छत्तीसगढ़ी नाचा पार्टी पावन ग्राम मोखा पचपड़ी, जिला धमतरी की ओर से सादर जय जोहार, जय जोहार, जय जोहार। अउ संगवारी हो, सबसे पहले आप जम्मो ग्रामवासी ला ये गुरु नानक जयंती कार्तिक पुन्नी के मेला के हार्दिक हार्दिक बधाई, हार्दिक हार्दिक शुभकामना हो। अउ संगवारी हो, एकरे पावन पर्व में पूरे रात भर के लिए ये नाचा के कार्यक्रम रखे गए हे। तो आप मन जानथो, नाचा पार्टी केवल एक गांव के नाम से चलथे, पर यहाँ 14 गांव के कलाकार आके अपन नाचा रूपी माला ला संजोथे, अपन खून मेहनत पसीना एक करके वो कलाकार अपन कला ला दिखाथे। एक छोटे से परिचय हमर कलाकार मन के रखे बर जावत हन। अच्छा लगही बहिनी भैया हो, ताली के सेवा कर दूहू, नहीं लगही मत बजाहू, कोई दिक्कत बात वाला नहीं हे। आओ, हमर नाचा पार्टी के प्रथम डांसर, जेन आपके बीच में जनानी के मुख्य भूमिका साथ साथ 1 कुंटल के गाड़ा के चक्का ला मुड़ी में बोह के 22 ठो दिया जला के मंच में नाच के दिखाही। साथ साथ हमर संस्था के रोलिंग पक्ष के अध्यक्ष, साथ साथ हमर धमतरी जिला नाचा संघ के डांसर संघ के अध्यक्ष श्री पूनम कुमार यादव जी, ग्राम पर्रेगुड़ा, जिला बालोद के रहने वाला। जय। अउ संगवारी, वही कड़ी मा हमर नाचा पार्टी के दूसरे कलाकार, जेन आपके सामने हीरोइन के रोल में प्रस्तुत होही, साथ साथ अतका बड़े हमर संस्था के सचिव भाई मोंटी कौशल जी, ग्राम नाहर खपरी, जिला बालोद के रहने वाला संगवारी हो। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। अउ संगवारी, कड़ी में ऐसे कलाकार जेकर उम्र मात्र 21 साल होथे, पर वो लइका के कलाकारी देखू, प्रथम गम्मत में हवादारी के रोल, साथ साथ सेकंड गम्मत में हीरोइन के रोल में प्रस्तुत होही और हमर संस्था के नृत्य पक्ष के अध्यक्ष भाई रियेंद्र कुमार पंडित जी, ग्राम धामासरा, जिला राजनांदगांव के रहने वाला संगवारी हो। लक्ष्मी मैया की जय। अउ संगवारी हो, नृत्य कलाकार यशवंत कुमार यादव जी, ग्राम गागरा, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोल सरस्वती मैया की जय। अउ संगवारी, कड़ी में कथे ना, सियान बिना ध्यान नहीं होय। हमर संस्था के संरक्षक, साथ साथ अगुवा जोकर और दोनों गम्मत में आपके सियनहा के रोल में प्रस्तुत होही सम्मानित नरेश कुमार साहू जी, ग्राम गातापार, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोलिए भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जय श्री राम। अउ संगवारी, ऐसे कलाकार जे डांस के मास्टरमाइंड, साथ साथ दोनों गम्मत में हीरो के रोल में प्रस्तुत होही एक युवा कलाकार भाई तामरस धनकर जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी हो। बोल भारत माता दाई की जय। अउ संगवारी, कड़ी में ऐसे डांस के मास्टरमाइंड जे पूरा छत्तीसगढ़ में अपन डांस के कला दिखा के छटा बिखेरथे और डांस के संस्थापक हमर भांचा तामरस साहू जी, ग्राम बागतराई, जिला बालोद के रहने वाला संगवारी हो। बोल ले अपने अपने माता पिता की जय। अउ संगवारी हो, रात भर आप मन ला हंसाही, गुदगुदाही और रोवाही घलो। अरे बेंदरा की तरह उछल कूद के अपन कला दिखाही। कॉमेडी किंग, जेन ला कथन पिछुआ जोकर, एक उभरते हुए कलाकार, युवा कलाकार भाई रुपेश कुमार साहू जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी हो। बोलो शंकर भगवान की जय। लक्ष्मी मैया की जय। जय जय श्री राम। जय जय। अउ संगवारी हो, ये तो इस नृत्य कलाकार के परिचय। अब आप मन ले चलथन हमर संगीत कलाकार की ओर। हमर नाचा पार्टी के हारमोनियम मास्टर सम्मानित भुवनलाल साहू जी, ग्राम भानपुरी, जिला धमतरी के रहोइया। बोल भारत माता की जय। अउ संगवारी, तबला मास्टर से मिलाए बर जात हों, जे कोई परिचय के मोहताज नहीं हे, जेकर ऑडियो वीडियो एल्बम दूरदर्शन के माध्यम से आप मन देखत हो, साथ साथ हमर अतका बड़ संस्था के सियान, जेन ला कथन मैनेजर, बड़े भैया श्री उमेश कुमार विश्वकर्मा जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी। अउ संगवारी हो, पैड मास्टर रात भर दुरन्ना के माध्यम से पैड ला बजा के सुनाही। एक युवा कलाकार भाई धनेश्वर कुमार पटेल जी, ग्राम ढंडरवानी, जिला धमतरी के रहइया संगवारी हो। जय। आर्गन मास्टर जे हमर संस्था के संगीत संयोजक, संगीतकार भाई लोकेश कुमार रावत जी, ग्राम पीपरछेड़ी, जिला धमतरी के रहइया संगवारी हो। जय। अउ संगवारी, कइसे कलाकार हमर संस्था में सम्मिलित हे, जेला रात दिन तुमन बिहाव गाना में सुनथो। अरे छिंद बहारी टूरी मारे झकोर के छिंद बहारी, अइसे कई ठो एल्बम बनाने वाले कलाकार, जेन हमर संस्था के नाल मास्टर अउ साथ साथ अध्यक्ष भाई श्री अश्विनी कुमार सिन्हा जी, ग्राम बोरना धनेली, बालोद के रहने वाला हे संगवारी। Hello, hello, hello. जय। अउ संगवारी, एक कलाकार जे दिन भर गाड़ी चलाथे अउ ये गांव वो गांव हमला साथ सम्मान पहुंचाथे अउ रात भर हमर संग बैठ के गोला बजाथे, हमर संस्था के गाड़ी चालक भाई सेवक राम साहू जी, ग्राम भेंडरा, जिला धमतरी के रहइया संगवारी हो। जय। अउ संगवारी हो, जम्मो कलाकार के परिचय होगे, परिचय मोर बाचे, मोर नाम ध्रुव कुमार साहू, मैं ग्राम मोखा, मड़ीभाठा, जिला धमतरी के रहवइया हंव। वर्तमान में नाचा पार्टी के संचालक, साथ साथ पूरा छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय लोक कल्याण नाचा गम्मत संघ के मैं सचिव हंव। आप जम्मो झन जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में नौ जिला मिला के हम नाचा के संघ बनान, जेमे 394 नाचा पार्टी हमर अंदर में काम करथे। अउ संगवारी हो, नाचा देखना कइसे हे? हमर कलाकार ला कोई माचिस के तिल्ली जला के या टार्च जला के या लेजर जला के परेशान मत करिए, हाथ जोड़ के निवेदन हे। हमर गीत संगीत में खुश हो के आप मन रुपया, पुरस्कार, मोजरा देना चाहो तो बिल्कुल दे सकथो, पर देना कइसे हे? एक छोटे से कागज में नाम लिख के हमर तक ला दो, आपके नाम गाम ला पढ़ के सुनाबो। रही बात फरमाइश के, हम ककरो फरमाइश ला पूरा नहीं कर सकन, हाथ जोड़ के निवेदन हे। साथ साथ एक विशेष सूचना, हमर संघ के द्वारा मेकअप रूम में कोई भी बाहरी व्यक्ति, कोई भी भाई प्रवेश करना सख्त मना हे। केवल समिति वाला भैया मन चाय पानी की व्यवस्था के लिए जा सकथे, बाकी कोई आदमी ला अलाउ नहीं हे। अउ संगवारी हो, पूरे सज भरे रात हे अउ एकदम खुल्ला हे, तो मजा आ जाए। अरे जे गांव में नारी के सम्मान हे, जे गांव में नारी के सम्मान हे, वो गांव के नाम हे गाराडीह, वो गांव के नाम हे गाराडीह। अउ अइसे कॉमिक लेके आवत हन, वो कॉमिक के नाम हे नारी परीक्षण। नारी परीक्षण। नारी परीक्षण। दोस्तों, न सलाम याद रखना, ना पैगाम याद रखना। दोस्तों, न सलाम याद रखना, ना पैगाम याद रखना। बस आप सभी से आरजू है मेरे दोस्त, हमारा नाम याद रखना, नाम याद रखना। जय। जोरे पिरित के बंधना संगी, तोरे तो तोरे संग जीबो, संग मरबो, चाहे दुनिया टूट जाए। ऐसे का? अच्छा। ये टूरी। का होगे टूरा? अई का कथस गा? हमर बस्ती म ते बकबिक बकबिक करथस। अई का मास्टर करथस गा? देख कथंव वो। अई का कथस गा? ज्यादा झन मन पटा। अई का बा? तोर ये घमंड ला टोर दिही। ओहो। अरे सुबह कुन बेगम ले बाहिर झन निकलबे। अई का बा मास्टर? नहीं तो फटाका समझ के। अइसे ना थन मास्टर। इहाँ मैं 4 बजे पहुँचे मास्टर। इहाँ बाबा मन मोला चाय पी ले कहाथे। तोला चाय पी ले किहिस? मास्टर। ओ नेहरू के साढ़ू। हाँ? ये गांव के उपाध्यक्ष मोर पानी बर नहीं पूछे हे वो। अरे पानी बर नहीं पूछे? हाँ, त ते कइसे कहे वो? अरे मैं का कहेंव सुनत हस? बोल। अरे चाय तो पीते नहीं पीते हो कॉफी। हाँ, ऊंचा वाली दास रे भाई। अरे ऊंचा वाली तो मास्टर। हाँ। अरे चाय तो पीते नहीं पीते हो कॉफी। ऐसे? अब आप जैसे बुड्ढे के लिए अकेला है। अरे गुल गई गुलशन गई और गई तेरे होठों की लाली। हाँ, मास्टर। सुन रही हो ना? आई सुनत हँव। अरे गुल गई गुलशन गई और गई तेरे होठों की लाली। इहाँ तो हमर मोबाइल में टावर नहीं है रानी। आई टावर तो नहीं है मास्टर। ते फोन करबे काली। आई सुनत हँव मास्टर। अरे बेसरा के पेड़ में अगर फेंकबे ते गड़ जाथे। अरे हमर चातर राज में अबड़ बेसरा। आई हाँ बेटे मास्टर। तुहर जंगल डहर नहीं है बेसरा। आई जंगल डहर नहीं है। अरे बेसरा के पेड़ में अगर फेंकबे ते गड़ जाथे। ऐसे? अउ तोरे असन नहीं मास्टर। हाँ। ये मोबाइल में निकल जाथे। ए रमानी गाँव है समझे? मास्टर। कहीं कुछ हुआ थे सोच बात सुना। ऐसे का? सीधा पर रे गुड़ा। ऐसे ना लागी मास्टर। अरे सुनाबे तब रात कटी भाई, चलो। ऐसे चाचा मास्टर। हो, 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 हो। ला, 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 ला। जा झपा जा हुड़ा। कोई? अरे, वोला कोई नहीं उठाय, वोला मीच उठाहूँ। आई, तें ही दिखत हस। अरे, पीपल के पत्ते गिरते हैं, उठाते हैं कोई कोई। ऐसे? अरे, प्यार तो सभी करते हैं मास्टर, बिल्कुल। लेकिन निभाते हैं कोई कोई। देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा के जा। देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा के जा। अई सुनत हस मास्टर? बता ना। अरे, मोर एक मंदिर हे। तोर बर मंदिर हे? हाँ मास्टर। मैं ओकर घंटी हँव। अरे, घंटी तो हे मास्टर। अरे, मोर एक मंदिर हे। ऐसे? तो मस्की मूरत हों मास्टर। अरे, आगे क्या हुआ? अरे, आगे क्या हुआ? हाँ। अरे, मोर एक मंदिर हे। अच्छा। तो मस्की मूरत हों मास्टर। अरे, बिल्कुल। अरे, भगवान कसम, आप तो बहुत खूबसूरत हो। पूरी दिमाग खराब हे। अरे गुल ना गुलिस्तां गुलजार चाहिए, गुल ना गुलिस्तां गुलजार चाहिए। अगर कलाकारी में शौक रखते मेरे भाई बहन, एक बार ताली की जोरदार आवाज चाहिए। जड़ा के तोला आही मोर सुरता। ओए, तोला आही मोर सुरता, आही मोर सुरता। ए, अभी तो मोला झावा मारे पटपटही तो। बकबकही तोर, मटमटही तोर चंदैनी चेहरा। मोला आभा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा। मोला आभा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा। तोरे हंसी मा जमाना सिरा गे, मुस्काई मा जमाना सिरा गे, दिल मा जागे तेरा रे। कटकटही तोर, पटपटही तोर, अउ पुकपुकही तोर चंदैनी चेहरा। हाय, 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 हाय। मोला झावा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा। मोला झावा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा रे। ला, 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 ला। बोला। देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। बोला। देखे बर नैना तरस जाथे ना। देखे बर नैना तरस जाथे ना। कोन जनी काय जादू, कोन जनी काय जादू, कोन जनी काय जादू, कोन जनी काय जादू, मोला खवाए वो। तोला। तोला। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना। तोला देखे बर नैना। अउ देखे बर नैना तरस जाथे वो। अउ छोड़ो रे, देखे बर नैना तरस जाथे। अपन मौरी मउहा मरइया, मटार ला शिव के चिरइया रे, जोत जोर चार बांटे तुम ले ला। अपन मौरी मउहा मरइया रे, मटार ला शिव के चिरइया रे, जोत जोर चार बांटे तुम ले ला। हल, वाह रे आदमी, अभी मुड़ी कान ला फोड़ डाल देथे। तो रक्तदंती का नाम तुम्हारे, नाम तुम्हारे। तो रक्तदंती का नाम तुम्हारे, दाई कलकत्ता में कारी, देश बंगाला नाम तुम्हारे, माता है। अजी आया है सो जाएगा, जाएगा। अजी आया है तो जाएगा, राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले भैया, अउ दूजे बैठे जंजीर। आवा मोर दाई ददा हो, मोर छोटे भाई कथे भैया, आज के कार्यक्रम कहाँ हे गा? मैं कथों भैया, आज के कार्यक्रम ह गाड़ाडीह। भुला गे हँव भैया, क्षमा चाहत हँव। आज के कार्यक्रम गाड़ाडीह में हे गा। सुंदर पुन्नी के अवसर में हमर झन भूलो माँ बाप छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ला आमंत्रित करे हे। मैं मोर छोटे भाई ल कथों भैया, जल्दी आबे तेहा कथे। मैं कथों एक कन काम बाचे हे, अउ आहूँ किहिस, पर अतका बेर होगे मोर छोटे भाई ला, न कहूँ कर दर्शन देथे, न कहूँ कर खबर आहे। हो सकथे रस्ता म आत होही, जाके देखना चाहिए। वाह रे, वाह रे, वाह रे, कतका बेर के आहे, अब एकर आँख सुतई सुतत हे। कस गा, आज के कार्यक्रम कोन निपटाही गा? एला जगा के देखना चाहिए। ए रुपेश। सपनावत हों, हाथी के सींग ला धर के पटक। वाह रे सपनैया, वाह रे, ये सपनावत हे, हाथी के सींग ला धर के पटकत हे। ए रुपेश। या मौसी अस का या। तोर थोथना, तोर मौसी हे। वाह, पाँव परत हों भैया। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए रुपेश। हाँ। सुनत हस भैया? हाँ। ते कहे आज के कार्यक्रम कहाँ हे गा कहिके? हम पूछे। मैं कहेंव भैया गाड़ाडीह म हावे गा। हाँ, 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 है नहीं? हाँ। जइसे एक कन घर डहर के काम बाचे हे, हाँ। तुरंत काम सिराही अउ मैं आत हों कहे। हाँ। कइसे देरी होगे भैया? काला बताबे भैया? हाँ, हाँ। घर में एक कन गेंव, हाँ। मार मार कन बांध के आंव भैया। हाँ, हाँ। फेर घर में आंव, हाँ। खटिया मोला देखिस। तोला? हाँ। हाँ, हाँ। या गोसइया आगे कहिके। हाँ, हाँ। मार खटिया मोर ऊपर आके लझरंग ले सूत गे। अइसे? मार डनिया फटके भैया। हाँ। हाँ, मैं तोर मौसी चोई का तरी मार से। उस निंदा हे भैया रुपेश। हाँ। सुनत हस गा? हाँ जी। यहो हमर भाग रे भाई। रहा, रहा, रहा। का होगे रे? आन दिन के भाग ह बने अतक रहे। हाँ। अब भाग ह। देखत हो दाई दीदी हो, मैं कथों ये चार गंगा के दर्शन ला पाके मैं अपन भाग ला धन्य समझथों। ये रुपेश। हाँ। कस गा तोर का भाग हे भैया? मैं तो वहाँ बधिया भाग होई कथों गा। अरे आदमी, खाली तोर खाए पिए के उसरथे। मोर सन न चलथे ना। सुनत हस? हाँ जी। जम्मो देवी देवता मन आ गे हे। हाँ। एको झन तोला दर्शन दिस रे? मोला नहीं दिखत हे। तोला नहीं दिखत हे? हाँ। ये डहर ले देख रे भैया। हाँ। ब्रह्मा, विष्णु, महेश, यहाँ तक कैलाश पर्वत के महादेव विराजमान होहे गा। मोला नहीं दिखत हे ईमान से। तोला नहीं दिखत हे? हाँ। ये डहर नजर ल गड़िया। हाँ। कैलाश पर्वत के भोलेनाथ पूरा विराजमान हो गे हे भैया। ये मन भोलेनाथ हे? ये मन भोलेनाथ हे भैया। जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो, जय हो। का भैया? ओए। ये भोलेनाथ मन वहाँ जींस पहन के आहे? ए, ये मन माया रूपी भोलेनाथ हे गा। ये मन माया रूपी हे? हाँ। अच्छा। ए रुपेश। हाँ जी। माता पार्वती के दर्शन होगे गा? मोला नहीं दिखत हे ईमान से। तोला नहीं दिखत हे? हाँ। कैलाश पर्वत के भोलेनाथ के अर्धांगिनी माता पार्वती मन बइठे हे गा। ये मन माता पार्वती हे? ये मन माता पार्वती हे भैया। जय हो माता पार्वती। जय हो, जय हो, जय हो। कस भैया? ओए। ये माता पार्वती मन वहाँ सलवार सूट पहन के आहे? ए, ये मन माया रूपी पार्वती हे भैया। ये मन माया रूपी हे? हो। अउ ये नान नान बुचरवा मन हा? अच्छा, ये नान नान लइका बइठे ते मन ल कथस? हाँ। कैलाश पर्वत भोलेनाथ माता पार्वती के पुत्र कार्तिक अउ गणेश हरे गा। ये मन गणेश हे? ये मन गणेश हे भैया। जय हो गणेश भगवान, जय हो, जय हो, जय हो। काय भैया? ओए। ये गणेश भगवान के मुसवा नहीं दिखत हे? अरे, मुसवा दिखही तहन कइसे करबे? कोई मुसवा दिखतिस ना, हाँ। वहाँ पटकना म पटकते, हाँ। वहाँ पटकना म पटकते, हाँ। तुरंत भूंज के खाते खाते रहे। अरे आदमी, जतिक बेर क्या है? बंद कर, बंद कर भाई, बोल बंद कर। ये रुपेश, हाँ जी। सुनत हस, जतिक बेर के आहस ना, हाँ। ततिक बेर के खाली खाए पिए गोठ गोठियाथस रे। हमर सामने चलथे ना। ये चार दाई दीदी बइठे ते मन का कहत जानथस? का कहत हे? ओकर बड़े भाई जइसे भी बनिस, हरि कीर्तन राम के चर्चा सुना डरिस। अच्छा। पारी ओकर छोटे भाई के कहत हे का? वह पारी मोर लग गे। पारी तोर हे भइया। मतलब मोला सुनाय लगही भइया। तोला सुनाय लगही भइया। ले त सुन त गा। सुना ले भइया। जय हो। वाह रे, वाह रे। वाह रे, वाह। ए, तोला कोई रामायण के बात सुनाही कहत हों, कोई महाभारत के बात सुनाही कहत हों, त ये का तोर पो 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 पो, भाई लो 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 लो, ये का हरे रे? मैं स्वर धरत हों भइया। अरे, स्वर नइ कहे, स्वर कथे भइया। हाँ, उही बात हे। सुना ले भइया। अइसे? सुना ले। त चल सुन ते गा। हो। जय हो। अरे घर ले निकले तोर ददा मरे। मरे। अरे घर ले निकले तोर ददा मरे। आधा बीच मा तोर भाई। भाई। बीच जंगल तोर बाई ला लेगे। लेगे। अउ करनी करिस तोर दाई। अरे, जइसे ते पाछू आहस ना, ओइसने आघू चले जा रे। आज ये कार्यक्रम में अकेल्ला निपटाहूं रे। ते मोला नइ रखों कथस राजा? तोला नइ रखों मैं हरे। रख ले न मोर जोड़ी। नइ रखों। ए, रख ले न वो। नइ रखों। मैं हा का करी डरावनी वो। मैं का करी डरावनी वो, मैं का करी डरावनी वो, का करी डरावनी, मैं का करी डरावनी जोड़ी, मैं का करी डरावनी, मैं का करी डरावनी राजा, मैं का करी डरावनी, मैं का करी डरावनी जोड़ी, मैं का करी डरावनी। रख ले न मोर राजा। नइ रखों। रख ले न मोर जोड़ी। नइ रखों रे। मैं जानत हों ते मोला काबर नइ रखों कहत हस तेला। काबर? एक साल हो गे ईमान से। हाँ। मैं तोला कहींच ला नइ दे हों। हाँ। ये 9 महीना भर अउ रुक जा। काबर? तहन मैं तोला टूरी लइका दूहूं या। अरे, हाँ? ये का बात हे? क्लियर क्लियर बता। नइ त गाड़ा भाई गस्ती वाला मन ना इतना मार मारही तोर खाड़ी ल ओदार दिही रे बाबू। ये बात ला ते नइ समझ सके? मैं समझ नइ सकेंव भइया। ये लइका मन समझ गे। अरे दाद रे, ये नान नान लइका मन समझ गे। हाँ, ये लइका मन मोला समझ नइ आइस भइया। अच्छा? हाँ। अरे घर ले निकले तोर ददा मरे। भइया, ओए। जब भगवान रामचंद्र जी ला हाँ। 14 बरस के बनवास होथे भाई। होथे भइया। तब राजा दशरथ अपन प्राण ला त्याग देथे भइया। अरे दाद रे, ये तो रामायण के बात हे भइया रुपेश। हाँ। सुनत हस गा? हाँ जी। परमात्मा रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास होथे। होथे। जइसे बनवास होथे, हाँ। ओकर पिताजी के देहांत हो जाथे भइया। हो जाथे। हे ना? हाँ। हो जाथे। आधा बीच मा तोर भाई। ये कहाँ बात रे? यहू बात ला ते नइ समझ सकस। हाँ। भइया लक्ष्मण ला, हाँ। जब शक्ति बाण पड़े रथे ना, हाँ। मूर्छित खा के नइ गिरे रहा। अच्छा, ओ लखन लाल जी ला मेघनाथ के द्वारा शक्ति बाण परथे। हाँ। ये बात हे भइया। दाजी। बीच जंगल तोर बाई ला लेगे। ये कहाँ बात हे गा? यहू बात ला ते नइ समझ सक। मैं समझ नइ सकेंव भइया। आज तक से ते रामायण के बारे में नइ जानस? मैं जानबे नइ करेंव भइया। कैसा आदमी हस यार ते? नइ देखे हंव भइया। नइ जानस ते? हाँ। भइया, ओए। जब माता सीता जब बीच जंगल में रथे ना, रथे, रथे। ओती ले आथे पापी रावण, हाँ। ओकर हाथ ला धरथे, उहर के नइ लेथे जी। अच्छा, ओ पापी रावण के बात के हे, हाँ। ये जगत के माता ला हरण करके लेग गे हे। लेग गे। ये रुपेश, हाँ जी। जम्मो बात तो मोला बढ़िया लागथे भइया। हाँ। कस गा, मोर महतारी का गलती हे भइया? ये कइसे टाइप से समझाओं कथों मैं? ए भइया, ओए। माता कैकई हा, हाँ। ये रचना ला नइ रचतिस, हाँ। ते रामायण पोथी आघू डहर कहाँ बाढ़तिस? अरे दाद रे, अइसे अइसे रामायण के बात बताए। हाँ। परमात्मा रामचंद्र जी के 14 बरस के बनवास, बनवास। लखन लाल जी के शक्ति बाण, शक्ति बाण। माता सीता के हरण, हरण। अइसन अइसन बात के कहइया मन ला का कथे जानथस गा? हाँ। अति विचित्र रघुपति चरित। चरित। जानहि परम सुजान। सुजान। ये भगवान के, हाँ। परमात्मा के लीला ला जानथे। अच्छा। ओला सुजान कथे गा। हाँ। तैं तो बहुत बड़े ज्ञानी हस रे भैया। अरे मैं ज्ञानी क्यों भी? हाँ। फेर बल में भी हूँ। हाँ। अउ तोला लड़ना हे बता। अइसे मैं नइ लड़ सकंव भैया। नइ लड़ सकस? नइ लड़ सकंव। पहिली मोर गोड़ ला उठा के बता। अरे दाद रे, नइ लड़ सकंव कहत हों, त अंगद बरोबर गोड़ ला जमा के रख दिस। नइ लड़ सकंव भैया। नइ उठा सकस? नइ उठा सकंव। ये जतका गाड़ाडीह के मन बइठे ते मन ला बुला ले। अच्छा, मैं उठा नइ सकंव, त ये गाड़ाडीह के भैया वाला मन ला बुला लेंव। अरे बुला ले। अइसे? हाँ जी। उठो भैया चार झन गा। अरे, ओ उठो भैया मन हो। ए, ए, तुमन तुंहर जगह म सोझ बात बइठे रहो, नहीं तो वहाँ भगई भागहूँ, वहाँ भगई भागहूँ, सीधा अशोका म जाके रुकहूँ मैं बता। ए, यहाँ रखे ताकत टूरा हे देख। का जी? सुनत हस रुपेश? हाँ। जतिक बेर के आए हन ना, हाँ। ये गांव के गली, गली। ये गांव के अंगना, अंगना। मन भावन लगत हे भैया। सही बात हे। गांव में गंगा, गांव में जमुना, गांव में हवे तीरथ धाम। मोर गांव हवे, हवे चारों धाम। मोर गांव हे चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। गांव में जमुना, गांव में जमुना। गांव में हवे तीरथ धाम। हमर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। पीपर तरी शिव भोला, सुघर बारा देवारी बिराजे हो। पीपर तरी शिव भोला, सुघर बारा देवारी बिराजे हो। पीपर तरी शिव भोला, सुघर बारा देवारी बिराजे हो। पीपर तरी शिव भोला, सुघर बारा देवारी बिराजे। इहाँ के माटी चंदन जइसे। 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 जगह जगह हे भगवान। भैया रुपेश। हाँ भैया। इहाँ के माटी अइसे लगथे गा। चंदन जइसे लगत हे बड़े भैया। जगह जगह देवी देवता के विराजमान हे भैया। सही बात हे मोर भाई। मोर गांव म हवे, हवे चारों धाम। हमर गांव हे चारों। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। गांव में गंगा। गांव में जमुना। गांव में गंगा। गांव में जमुना। गांव में हवे तीरथ धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। पतिहरा। हेलो। हेलो। बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो, विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना। विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो, विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो। विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो, विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो। विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो, विपत्ति हरो हरि बोल, बंधी ना। भाग, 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 भाग। वाह रे आदमी, कनिहा को बोले टोट डारबे रे। बरत हे, बरत हे। कहाँ रे? वह बीच भाठा म बरत हे। बीच भाठा म बरत हे? हाँ। अरे दाद रे। हाँ। दग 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 बरत रे। दग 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 बरत हे। रुपेश। ओए। समय 12 बजे के रात। समय 12 बजे के रात। माई लोगन के जात। माई लोगन के जात। कहाँ ले आत हे, कहाँ जात हे? तुरंत पता लगा का रे। कहाँ आथे, कहाँ जाथे, जा जल्दी पता लगा का। अरे आदमी, मैं एला भेजथों, त वो मोला भेजथे, ते देख। ए रुपेश, ओए। सुनत हस? हाँ जी। हमर परिवार में सबले बड़े भाई मैं हरों। हाँ। अउ बड़े भाई के बात ला छोटे भाई मानथे। हमर परिवार में सबसे बड़े भाई ते हरस। भाई रे। हाँ, हाँ, भाई, भाई। हाँ, हाँ। अउ हकना हकना खाथा। खाए पिए के गोठियाबे रे। त जा न त जल्दी पता लगा के नइ आ। अरे, ओए। बड़े भाई के बात ला छोटे भाई मानथे। साफ बोल दे, मोर में पावर नहीं है कि। ओ, इसने समझ ले भैया। ऐसे? हाँ, हाँ। चल हम जात हन। ले जा। ये कस वो बाई। अरे, ऐ मैं तोला बाई असन दिखत हों रे। भारी चरचर आवाज के हिमान से, हाँ। ये विपत्ति हरो हरि मोर। ओ भाई। ये बंध ना छोड़ो, बंधी छोड़। ओ बा। येला कोन किही? अरे ना। ओ ये कतका बेर किही? ओ भाई। ओ ये कहने वाला कोन? ओ बा। ये ते सही सही बता। का बा भाई? तोर बर बैठका हो आही, नहीं तोर बर बैठका हो आही। अई आ तो भाई आ तो, अई ये गांव में आके का गलती करेंव, का गलती नहीं करेंव गा? तइसे मोर बर ते बैठका रखहूं कहि कथस। हाँ, हम तोर बर बैठका रखबो। वइसन में गांव के सरपंच होबस गा। नोहा, नोहा। अई नोहा, वइसन में गांव के पटेल होबस गा। हाँ, हाँ। अई नोहा, वइसन में गांव के मुखिया सियान होबस गा। नोहा। अई नोहस ना, नहीं गांव के सरपंच, ना पटेल, ना मुखिया सियान। त ते का हरस ठोर? मोला चमका दिस ईमान से, मैं चमका रहा। अरे! ओए! अब मिर्चा खाए कस लागिस रे। हल्का हल्का चुच्चू लागत। वो का कहाथे? हाँ। अउ कहाँ जाथे जानथस? हाँ। कन्हैया ल जानथस रे? हमर डेढ़सारा कन्हैया ला। अपना कन्हैया। मुरली मनोहर अउ वृंदावन काशी वाला। मैं हमर डेढ़सारा कन्हैया ल कहत, का कहत? वो बिचारी ओकरे गोहार करा जावत हे। हाँ। अउ ते ओला कुछ भी बोलबे त गारी नइ खाबे रे। हमरो डेढ़सारा के नाम हे ना जी। जाओ कुछ। अच्छा। अई आ तो भाई आ तो। अई मैं जतिक बेर के हंव ततिक बेर के गा। हाँ, हाँ। ते मोर से मजाक के मजाक गोठियाथस भाई। हाँ। अई मैं तुमन ला 16 आना पूछथों। अई तुमन के दे डहन के हरो? ते हमन ला कथस वो? ओ भाई। मोला कबे ना। बता रे, बता रे। मैं संहत मोर ददा डहर के। आई, आई, आई। अउ ये बठवा सन खड़े हे वो। ओ भाई। ते ममा डहर के वो। अरे, जतका बेर के आहन, सबका बेर के बतात हन ए दाई दीदी मन ला, हमन सग्गे भाई अन कहिके, अउ ते कइसे अंते अंते बताथस रे? हाँ, हम बने ल कहे। का बने कहे? हाँ, हम बने ल कहे। का बने कहे? ये बता। हाँ। दाई ह जब पहिली तीजा गिस, गे रिहिस, गे रिहिस। तोर जनम ह ममा गाँव खरे। हाँ। त ते ममा डहर के नोहस का? ओ सत्यानाश होतिस रे। सुनत हो महतारी हो, मोर महतारी ह पहिली तीजा गिस, त पहिली तीजा गिस ना, त मोला अम्मल में धर के ममा घर ले गिस। अउ मोर जनम हरे ममा घर के, तेला बतात हँव। आई, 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 ये दिन तो चंदा। हाँ। आई, मैं वसन नहीं पूछेंव गा। हाँ। आई, मैं तुमन ला सोला आना पूछथों। आई, तुमन कोन गाँव रथो? बता रे, बता रे, बता रे। ते हमला कथस वो? हाँ भाई। मैं हा लाली गाय के, ये धौरी गाय के, ते चितकबरी गाय के। अरे, झउहा ल धर के आबे, चोता चोता गोबर ल बीनबे। तहन अत्ता कुछ उच के हमर घर खरही होही। ओइसने कहा तो रे। आई, ये दिन तो चंडाल। आई, मैं वसन नहीं पूछेंव गा। आई, मैं तुमन ला सोला आना पूछथों। आई, तुमन के दे जिला रथो? बता रे, बता रे, बता रे। हमला कथस वो? हाँ भाई। मैं हा केकरा बिला के, आई, आई, आई। ये मुसवा बिला के, ते या सोड़िया बिला के सो। अरे, ओए। हौला म पानी धर के आबे, बिला म डारबे, तहन मुड़ी ल निकालबो हम। तहन मैं तोर थोथना ल नी दूँ। ओइसने पूछत रे। ओइसने कहात हे। आई, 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 देखे बहिनी, ये चंडाल बने बने पूछथों त रंग रंग के जवाब ले देथे वो। ये तो बगल में ओकर बड़े भाई खड़े हे। आई, जाके सोला आना उही ल पूछ लेते हैं। आई, सुनत हस भाई? हाँ, सियान। ये तो तोर भाई ले बने बने पूछथों त रंग रंग के जवाब ले देथे। हाँ। आई, मैं तुमन ला सोला आना पूछत रही हूँ। हाँ। आई, तुहर नाम, तुहर गाँव के दे जिला रे। अच्छा, हमर मन के अता पता पूछथस। आई, अता पता पूछेंव गा। सुनत हस? हाँ गा। मोर नाम हे नरेश कुमार साहू, हाँ। ग्राम गातापार, जिला धमतरी के रहवइया हरंव। एकर नाम हे रुपेश कुमार साहू, हाँ। ग्राम असोगा, थाना रानीतरई, जिला दुरुग के रहवइया हरंव। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़। कोन कहा तोर महाराष्ट्र के हरे कहिके? त बतावत हस त सबन नी बता। सुनत हस सियान? हाँ गा। हमर मन के त अता पता पूछ डरे। पूछ डरेंव गा। तैं कहाँ ले आत हस अउ कहाँ जात हस? तोर अता पता का हरे वो? आई, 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 मोला पूछेस गा? हाँ। आई, मैं ग्राम परेगुड़ा, करीबरा, जिला बालोद के रहने वाली हूँ। हाँ, सियान। आई, का करबे भाई? हाँ। ये मोर पति परदेस गे हे गा। हाँ। आई, वही बने बने रही के मोर गाँव के भोला भगवान के पूजा करे ल जात हों। हाँ। ये रस्ता म जात जात दोनों भाई से मुलाकात होगे गा। हाँ। आई, तेकर ले मैं एके झिन का जाहूँ भाई। हाँ, सियान। चलो, तीनों के पूजा करके आ जाते हैं भाई। चलो, सियान। पति हरो हरि बोल। बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो। तोहर छोड़ के प्रभु, तोहर छोड़ के। हरो हरि, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो। तोहर छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं। तोहर छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं। बीच भंवर के अधमधार म उतरा गे हो। बीच भंवर म अधमधार हो, उतरा गे अब आके। आई, सुनत हस भाई? हाँ। ये हमर गाँव भोला भगवान के दर्शन करके आगेन गा। आगेन वो। चल, ये झलमला म गंगा मैया हावे भाई। हाँ। आई, चल माता के दर्शन करके आ जातेन गा। चलो, आई, चलो। चल भाई। पति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो। तोहर, तोहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। पति हरो हरि बोल, बंधी ना छोड़ो, बंधी छोड़ो। तोहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। तोहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। आगेन गा। आगेन। चल, ये नांदगांव बमलेश्वरी माता हे भाई। हाँ। आई चल माता के दर्शन करके आ जातेन गा। चलो, आई चलो। चल भाई। विपत्ति हरो हरि मोर, बंधी ना छोड़ो बंधी छोड़ो, तोहर तुहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। विपत्ति हरो हरि मोर, बंधी ना छोड़ो बंधी छोड़ो, तुहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। तुहर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। आई, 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 काला बतावंव बहिनी, काला वो। आज हमर घर मड़ई मिलन मनात हे कहिके वो। आई, हमर का सियान ला बने घूमे का हे। आई, घूम फिर के आबे कहिके हे वो। अतिक बेर ले होगे हमर सियान के अता पता नहीं हे। आई, तुमन देखो जल्दी भेजो। कहाँ जाथे, कहाँ जाथे? हमर का सियान के तोर खटिया रेंगा गोर गोर हानि का। तोर आँखी का फूट गे का रे चंदा। डोकरी चकचकही नहीं तो मार रसगुल्ला खा ले हा। अउ गाड़ा नहीं मार के चकचिक, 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 चकचिक। अरे बेटा, आई सियान आदमी रे, आई मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे, त तोर आँखी का फूट गे का रे? त तोर बिरौनी डहन ले नहीं देख सकत डोकरी। आई, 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 चुचरो हरस का रे। वाह, चिन डरेस का डोकरी दाई। आई, आई, चिन डरेंव बेटा, चिन डरेंव, हाँ। आई, नानपन में रहत बेटा, त कइसे तरिया पार भी अंगठा चुचरत रे। अउ जे दिन मोर अंगूठा ह छूट जाय डोकरी दाई। हाँ बेटा। ते दिन मोर अंगूठा ल धर के ते कइसे चुचरत रहस या? के चंडाल रंग रंग के गोठियाथस का? काला बतावंव बेटा, काला रे। आज हमर गाँव में मड़ई मिलन मनात हन कहिके। हाँ। तोर बबा ल जा तो घूम फिर के आबे कहिके हंव बेटा। हाँ। अतिक बेर होगे तोर बबा के अता पता नहीं हे। आई तोर बबा ल देखेस का रे? ते बबा ल कथस डोकरी दाई? हाँ बेटा। हम बबा ल देखे नहीं आं। आई, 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 कहाँ देखेस गा? वो दे करके होटल में। आई, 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 वो दे वाले होटल में? हाँ। हाँ बेटा। ये पार माईलोगिन। आई, आई, आई। ये पार माईलोगिन। आई, आई, आई। बबा बीच में बइठे हे। बइठे हे। मार रसगुल्ला दबात रहय डोकरी दाई। आई, आई, आई। वो रसगुल्ला दबातिस बेटा। हाँ। का बतावंव बेटा, का दे बेटा। हाँ। अतिक दिन होगे हमर बर बिहाव ल गा। हाँ। आज मोला रसगुल्ला के रसगुल्ला बेटा। हाँ। रसगुल्ला के झोल लगे बेटा। बने कढ़ी ल अइसे सरसर ले काटे का ना डोकरी। जघानी तो असन गोठियाबे रे। तिही रस्ता म जात हन बेटा। हाँ। तोर बबा ल देखबे जल्दी भेज दे रे। त मोर नाम भर मत लेबे। बेटा, ले, ले जा बेटा, जा रे। हाँ, ले जा, जा, जा। हमर घर तुंहर डोकरी दाई देखे हव? कहाँ जाथे वो फटाका ह? कोई देखे हव? हमर घर तुंहर डोकरी दाई ला। बोलो, एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त ओती वो, एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त ओती वो। हाय, मोला झोल टूरा बना दे रे, मोला झोल टूरा बना दे रे, मोला झोल टूरा बना दे रे। वाह रे सारा, सियान आदमी ल धक्का मारथस रे। डोकरा चकचकहा नहीं तो, एक ठिक मड़ई ल धरे बर, धुराए बर, अउ मार टिक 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 करथस। देखत हो दाई हो, मैं काक मारे मरत हों, अउ एला मड़ई मेला कुछ मान छूटे हो। डोकरा नहीं तो, हाँ। तोला इहाँ के मन गोल्लर समझ के ढील दे का डोकरा? देखे दादा हो, तुमन मोर गोल्लर ढीले हो का? ये टूरा मोर गोल्लर ढीले कहाथे। देखत हस वो दाई, मोर गोल्लर ढीले कहाथे। अरे! ओए! तो डोकरी दाई देखे बेटा? ते डोकरी दाई ल कथस बबा? हाँ। हम डोकरी दाई ल देखेन बबा। ये देखे हस? हाँ, हम डोकरी दाई ल देखेन बबा। कते डहर गिस रे? ये डहर आने डोकरा। अरे, मैं यहाँ डहर गे होही, छेंके ल जात रहे हों रे। डोकरा चकचकहा नहीं जीते बर पाथा तिहती रहिथस। अरे कैसे करबे? ते डोकरी दाई ल कहे बबा? हाँ। मार डोकरी दाई यहाँ पर मोटरा ल धरे हे बबा। मोटरा ल धरे हे? हाँ। अउ कहाँ गिस बेटा? अउ इहिंचे के सरपंच गा। हाँ। प्रदीप निषाद। प्रदीप सन? त गा प्रदीप निषाद। प्रदीप निषाद? त गा। ओकरे सन कहाँ गिस रे? मार गाड़ी ल दबात दबात आइस बबा। हाँ। डोकरी दाई ओकर कनिहा ल धरिस। ओ प्रदीप के रे? त गा। ओकरे सन में उढ़रिया भगा गे बबा। ओ निषाद मोर बाई ल लेगे रे। हाँ। मैं का बताओं रे? अरे, ओए। मैं झोलटू राम बन गे रे। ते झोलटू राम हो गे डोकरा। सुनत हस बेटा? ओए। अब मोर रांध पसा कोन दिही रे? तोला रांधे पसा नी लागे। हाँ। मार मुठिया ल दमकाबे। हाँ। अउ तान के खाबे। अरे सारा, अब मुंह डहर उलाथे तेल देख। अरे, ओए। तोर डोकरी दाई ल कहूँ करम रबे बेटा। हाँ। ओला घर डहर भेजबे रे। हाँ। अब मैं वो निषाद ला मैं खोज ले लेंव बेटा। हाँ। ये गांव मा हो, मोर बाई ल लेगे वो हरे। फेर मोर नाम मत लेबे चकचकहा डोकरा। नी लेंव बेटा, नी लेंव। ऐसे? ले जा। झोलटू राम बना दे, झोलटू राम बना दे, झोलटू राम बना दे, झोलटू राम बना दे। आई, आई, बने हे, बने हे। अइसने घुमात रहा, अइसने घुमात रहा वो। ए गाँव के मन तो तोला गोल्लर ढीले हे वो। ओ गली, ओ गली जावत हा। घर के काम बुता परे तेला कोन करही वो? आई देखा पहले देख डरे तोला सिया। आई, आई। पंगा नहीं लेने का। आई, आई का कर लेबे वो? ते गुस्सा ल मत बढ़ा। आई, आई, का गुस्सा ला? इतना मार मारहूँ। आई, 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 मोला वो। देखत हो दाई हो, हमार घर डोकरी मोला गोल्लर ढीले कहाथे, त ये बस्ती वाला मन नहीं कही वो, येला मोर गुस्सा ल बढ़ावत हे, मोर गुस्सा ते देखे नहीं हे। आई त का कर लेबे? तोला इतना मार मारहूँ। ए भाई, ते मोला मारहूँ कहि कथस या? मारहूँ। कतिक दिन होगे हमर बर बिहाव ल वो। हाँ। आई मोला टच करता ते हाथ नहीं लगा, हाँ? ते मोला मारहूँ कहि कथस। हाँ। आई कतिक हिम्मत मार। ते मोर गुस्सा ल मत बढ़ा। आई का कर लेबे? तोला अइसन थोड़ी मारहूँ। कैसन वो? जगह देख के मारहूँ, पोन्ना देख के मारहूँ। हाँ, स्टैंड अप। अइसे बाई ल दबा के रखो, जइसे कथो तइसे करथे। हाँ, एकर नी बनत हे। अरे, नी बनत हे। ये करा। ये दाई, आई देखे बहिनी देखे, आई तुहर गाँव म आके मोर बर जगह खोजत हे। कतिक मरे त चल दे। मोर मइंतल भन बनना। ते कहाथो बस हाथ में मारही कहिके, मैं तोला हाथ में नी मारों। लउठी मार। बोल भारत माता की। अरे ये देख कैसे करथस वो? देखे वो, मैं हा, अवाऊ, सुत मत ना वाऊ। मैं हा तोर बहू के पान पर डारे हूँ। ते सुत मत ना। ते यति ना तो सियान या तो। ओए, ओए। आज मैं तोला बने बने कहे रहे हूँ। जा सियान बने बने मेला घूम के आबे कहिके। हाँ। बने बने घूम फिर के आवत रहे हा। हाँ। त ये दे करके होटल में बइठ के। हाँ। ये दू झिन माईलोगन मिलके बैठे। रहा, रहा, रहा। कैसे वो? ते इहाँ के सरपंच वो निषाद सन कहाँ गे रहे? आई कोन सरपंच ला कथे वो? निषाद, निषाद। आई, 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 आई वो नाटी टूरा ल कथस वो। आई, आई, अभी पंचायत हन गे रहे सियान। हाँ। तब बेटा कथे अभी उठ का महिला मन के। महिला वंदना खुले हे। आई, आई, खुले हे कहिके। हाँ। चल तो एक कन बेटा कुरुद छोड़ के आबे कहिके त कुरुद में बइठ के गे रहे हो। मैं देखा था, मैं निषाद सन एला खदर मसर हो गे। ए रंग रंग के गोठियाथस सियान, त उहिन में तो कथों, हाँ। बने मड़ई घूम के आ, हाँ। बने प्रेम के बात ला कर लेते, त का छू जातिस? धीरे से चुम्मा ले, तारी के नथनिया, धीरे से चुम्मा ले, तारी के नथनिया, धीरे से चुम्मा ले। हे ना। ए ले। जस बुढ़ात हस त जवानी बढ़तेच हे तोर वो। मोर जवानी देखे कहाँ? अरे दोनों जवानी के मस्ती में डूब, तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तू नशीला ना मैं नशीला। एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा। ये सियान, हाँ। का दुख ल बताओं, का दुख ल वो? हाँ। ये तरिया नंदर नहाय ल जाथों। हाँ। इहाँ संग संगवारी मन हो। हाँ। अपन बहू के रंग रंग के, रंग रंग के तारीफ ल करथे। करथे। अई मोर बहू ओला रांधिस, मोर बहू एला रांधिस कहिके। हाँ। अब यहाँ देख ले सियान, हाँ। हमर बेटा के नानपन में बिहाव कर दे हो। कर डरे हन। नहीं आज ले समधी घर के खबर, नहीं आज ले बहू के मुहूर्त ला नहीं देखे हो। समधी घर के खबर आ गे हे। आई, आई, आ गे हे। लिखना। आई, आई। समा। हाँ वो। चार। हाँ सियान। मालूम। हाँ वो। अपन बहू ला। हाँ सियान। लेवा के लेग जाहूँ। ए दाई, ते मोर मुख बात ला छीन डरे सियान। हाँ। अई मोरो मन होथे सियान। हाँ। उही बहू आतिस ते वो। हाँ। त एक लोटा पानी ल पी लेते। पी लेते। त सूरज बेटा कब आथे वो? बिल्कुल आ जावइया हे। ये अवइया हे। हाँ। त अइसे कर ना सियान। हाँ। जा ना खेत डहन जातेस वो। हाँ। धान पान ला लुवा के आते। हाँ। तोर आत ले मैं खाना वाना बना के रखते हो। रहा, रहा, रहा। काला? अउ खाना में का बनाबे? ये तैं काला खाबे वो? मुठिया रोटी। ए भाई, ते मुठिया के बात ल केहे सियान। हाँ। ए गांव बस्ती में जाबे सियान। हाँ। ए घरो घर, घरो घर अतनी रोट रोट के मुठिया रोटी रांधथे। आज मोर सूरज बेटा आत हे सियान। हाँ। ये बस्ती में काकरो घर नहीं बने त यार। ते ये पर रबे, हाँ। ये पर बेटा रही। हाँ। रोगहा बीच में हवा हवा। आई ते खेत डहन जात हस वो। हाँ। तोर खेत डहन के आत ले मैं खाना पीना। अइसे? ले जा सियान, ले जा वो। ले जा। ना धरती म हे कोनो, ना कोनो आकाश म, ना धरती म हे कोनो, ना कोनो आकाश म। लाजवाब, एकर जवाब नहीं हे रे। मोर दीवाना, ना धरती म हे कोनो, तो चलो संगवारी, मैं अपन परिचय बता देना चाहत हूँ। मोर नाम हे सूरज सिंह। मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर गे रहूँ। पढ़ाई के साथ साथ नौकरी के भी फॉर्म भरे रहूँ, जेमे मोर नौकरी लग गे हे। अउ ये बात ला मोर माँ अउ बाबूजी ल बताहूँ त खुशी के मारे झूम उठही। त चल चलथन घर की ओर। न धरती म हे कोनो, न आकाश म, न धरती म हे कोनो, न आकाश म। माँ, ए माँ। आई, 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 सूरज बेटा, आ गेस का? हाँ, माँ। आई बेटा, पानी का। पाँव परत हूँ, माँ। ये तैं मोर बेटा। ये ह पसीना के मारे लट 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 करत हे वो। अब्बड़ मया करथे हमर महतारी। आई, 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 सूरज बेटा। हाँ, माँ। आई, बड़ धुरे लास बेटा। हाँ, माँ। चल बेटा, तैं नहा खोल ले। हाँ। मैं तोर बर गरमे गरम नाश्ता बना देथंव। कस माँ? कैसे हो गे? मैं तोला पूछथंव वो। आई, का? आज तक मैं कभी अकेले नाश्ता ये तैं नहीं करे बेटा, नहीं करे, हाँ? फिर एक बात हे माँ। आई, का लगा? जेकरा नाम क्या हूँ? हाँ? तोला देखथंव, बाबूजी कहाँ हे, नहीं दिखत हे? तैं तोर बाबूजी ल कथस गा? हाँ, माँ। ये बिन खेत डहन गिस बेटा। हाँ, माँ। उही डहन नहा खोर के आवत होही। हाँ। अइसे कर तैं घर डहन नहा खोर के रेहे बेटा। हाँ, माँ। मैं तोर बाबूजी तुरंत बला के आथंव। ठीक हे, हाँ, ले माँ। बेटा, ले घर डहन रेहे। हाँ, माँ। अरे पथरा ला दे रे, पथरा ला दे भैया। आई, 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 सियान वो। फेर कोन आगे देखत हस वो? कपड़ा लत्ता ला बदलत हस। आई, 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 सियान। ओए। ए, लइका आगे वो। माँ कसम। ये ते लइका आगे घर। भगवान तो भगवान तो का लागही कथों? आई त का बतावों? सोंठ, गुड़, तिली, शक्कर, मंदरस। आई त का बतावों? आई काला कैसे हो, का हो गे वो? नहीं, कैसे हो गे वो? तें त लइका आहे केहे हस का? आई त काकर लइका आगे वो? मैं तो बुढ़त काल में चिन्ह। तोला लाज नइ आवय, रंग रंग के गोठियाथस। तोर मुंह में अइसने भभत होइस या। का कहे? आई मैं वइसन नइ केहेंव वो। हाँ। आई हमर गा बेटा सूरज आगे केहेंव वो। ले देखे दाई हो, मैं बुढ़त काल में अउ हमन ला भगवान चिन्ह दिस कहिके गाड़ाडीह म 7 दिन के राम सत्ता रखे। आई, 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 सियान। हाँ। घर डहन बेटा ह बइठ के देखत इंतजार करत हे वो। हाँ। चल ना मुलाकात कर लेते तो। अच्छा, ले, अच्छा। चल सियान, चल। खुशी रह बेटा। कैसे बाबूजी? ओए। तोर पढ़े गुन घर में नी माढ़े गा? ओहो, पूरा हमर भारत देश में बेटा। हाँ बाबूजी। आज पुन्नी मनाथे, पुन्नी। हाँ बाबूजी। हाँ, त इहाँ पुन्नी मनाइस नहीं। हाँ। त इहाँ देवता खार में रिहिस बेटा। हाँ बाबूजी। हाँ, जब हमन मोखा वाला ल बलाइस, हाँ। ये बस्ती वाला मन कथे, हाँ बाबूजी। खार के देवता ल कोन लाही? अच्छा। तब मेछर्रा डोकरा ल बलाथन मोखा वाला। करिस गा? मोला बलाइस। हाँ बाबूजी। जब ये गांव में आए नहीं, हाँ। सब्बो देवी देवता बस्ती में आ गे। ऐसे का? हाँ, अउ बस्ती में आज मेला भरा हे। हाँ बाबूजी। का बात हे बता बेटा। बाबूजी। हाँ। आप मन मोला पढ़ाई करे बर रायपुर शहर भेजे रहेव बाबूजी। भेजे रहे। पढ़ाई मोर कंप्लीट हो गे हे। हाँ। पढ़ाई के साथ साथ नौकरी के भी फॉर्म भरे हंव। हाँ। जेमा मोर नौकरी लग गे बाबूजी। ऐसे? नौकरी के बारे में तोला बताहूँ ना बाबूजी। हाँ। त खुशी के मारे झूम उठबे बाबूजी। रहा, रहा, रहा बेटा, हमन काली चुलगहन में नाचेन दाई। मोर लइका बताइस नौकरी लग गे कहिके, झूम के मारे आधा पाल मारेंव, नाच परेंव, चार ठन कुकुर आइस। ये दे धरिस गनीमत बाँच गे। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। एक कन धीर लगा बता। हाँ बाबूजी। हाँ। ए तोर बेटा सूरज ला ना बाबूजी। हाँ। ए तोर बेटा सूरज ला। हाँ। पुलिस के नौकरी मिले बाबूजी। आहा, अई मोला छोड़ दे जोड़ी। अगले साल के देवारी मा ओकर घर ले कुमड़ा कोचेल चोरा चोरा खा ले राजा। ये साल के देवारी मा कोन लानही जोड़ी। अई मोला छोड़ दे राजा। देखत हो दाई हो, तुंहर गांव मा हो, मार जलेबी अउ सिंघाड़ा वाला मन तौलत रहय। एक ठन बतासा तक ल नी चोरा हो। अउ तुंहर गांव मा आके मोला का कहाथे, कुम्हड़ा कोचई चोरा हे कहा। मैं काकरो घर नी चोरा हों, मैं का बतावों, मोला चोरहा धरत। हमर सूरज ला। अरे, सूरज ला सियान। हाँ। कैसे हो गे? पुलिस के नौकरी। ए दाई, अई मोर बेटा पुलिस में लग गे वो। हाँ। अई ते मोर मुख बात ला छीन डरे सियान। हाँ। अई काला बताओं काला वो। हाँ। ये तरिया नंदिया नहाय ल जाओं। हाँ। तिहाँ माईलोगन मन कैसे कहा? का कहा? अई खुद दे बहिनी। हाँ। लमसेना के बाई आदे कहा वो। तोला वो? अई मोला उसने कहा। हाँ। अब का कथे सुनत हे? हाँ। अई खुद दे बहिनी। हाँ। अई पुलिस वाला के मम्मी आदे। ऐसे? हाँ सियान। मैं वो मड़ई घूमे निकले रहूं नहीं। अई निकले रहे, तो वो सरपंच का कहत रहा? कैसे हो? निषाद हा। हाँ वो। उधर नीलम सेना आत हे। अई, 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 तोला वो। अब ये टोपी वाला भैया बैठे, ये दे, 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 दे। हाँ, हाँ वो। ये देखिस नहीं? हाँ वो। ते का जानबे सरपंच? हाँ? ये पुलिस वाला के पप्पा हे। ये दाई, अई चली सियान, चली वो। हाँ। कैसे बात बात में दिन गुजर के पता नहीं चलिस वो। हाँ। बेटा ला ये तीन वो चार दिन हो गे। हो गे। एकर ऐसे करतेन का वो। हाँ। चल न समधी डहन के खबर ला बता देते हैं। हाँ। अउ जातिस बेटा बहू लेवा के लान लेतिस वो। ऐसे? चल सियान। चल, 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 चल। चल, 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 वो चल। आई, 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 सूरज बेटा। हाँ, माँ। आई, आ तो बेटा, आ तो। का बात हे, माँ? आई, का करबे बेटा? हाँ। हमन तोर बाबूजी सन एक ठिन बात ला छुपा के रखे रहेन का बात हे, माँ? आई, का करबे बेटा? ते ह ननपन में रिहिस गा। हाँ, माँ। त तोर दादी रिहिस बेटा। हाँ, माँ। त तोर दादी के मन ह रिहिस बेटा। हाँ। कि मोर नाती के नाती बहू देख लेते कहिके। हाँ, माँ। त का करबे बेटा? हाँ। तू ह ननपन में परहा बिहाव कर दे बेटा। तोर दिमाग खराब हे वो। आई, कैसे हो गे? तुमन परहा बिहाव वाला बात करथो? दाई, तोर दादी के मन रिहिस तेकर सेती करना पड़ गे गा। हाँ, माँ। त ये परसों समधी घर के खबर आइस बेटा। हाँ, माँ। आई तुंहर बहू ल लेवा के लेग जाहूँ कहिके। हाँ, माँ। आई मोरो मन होथे बेटा। हाँ। आई उही बहू आतिस गा, त एक लोटा पानी पी लेते कहिके। आई त जान बेटा, बहू ल लेवा के लान लेते गा। ठीक हे माँ। हाँ बेटा। ते बोलत हे ना, हाँ। तोर बात ल नी काटों माँ। हाँ गा। फेर एक बात हे माँ, आई कैसे ना तो मैं गाँव देखे हूँ, ना तो मैं रस्ता देखे हूँ। हाँ गा। फिर जाहूँ, जाहूँ कहाँ ये से माँ? सही बात हे बेटा। परसों आते तो घर में पहुँचे हा, हाँ माँ। ना गाँव देखे, ना रस्ता देखे हा। हाँ माँ। कैसे करथन बेटा? तोर बर एक आधी संगवारी खोजवा देते। हाँ, हाँ। जाहू दोनों भाई बहू ल लेवा के लान लू बेटा। हाँ, हाँ। अउ मैं तोर बाबूजी ल कहाथों ना। ठीक हे, माँ। आई, आई, सिया। ओए, ओए, ओए। आई, आई, मान गे वो। लइका मान गे। आई, मान गे, मान गे। हाँ। त मैं एके झिन नी जांव माँ। हाँ। आई मोर बर एक आधी संगवारी खोज दे। अच्छा। हाँ, सिया। ले मैं बता। आई, ले बता दे, बता दे वो। ए, सूरज। हाँ, बाबूजी। का कहत रहे बेटा? बाबूजी, हाँ। ना तो मैं गाँव देखे हूँ, हाँ। ना तो रस्ता देखे हूँ। हाँ। फिर जाहूँ, जाहूँ काकर साथ बाबूजी? ऐसे? मने तोर बर संगवारी कथस बेटा? हाँ, बाबूजी। तोर बचपन के संगवारी लेड़गू गा। कोन? लेड़गू गा। ना तो ओकर पास अक्कल हे, ना तो दिमाग हे, अउ ते मोर साथ भेजहूँ कहिके कथस गा। ओ खो, पूरा अकल आ गे हे बेटा। कैसे बाबूजी? पूरा अकल आ गे हे। हाँ। 40 एकड़ के जोतनदार। 40 एकड़ के जोतनदार? हाँ। भैंसी चराथे बेटा। अउ भैंसी घलो चलाथे? ओ, टीपा टीपा घीव बेटा। मतलब पूरा अकला गे ना? हाँ, बाल्टी बाल्टी दूध हे। मतलब सही में अकला गे ना? पूरा अकला गे हे। हाँ बाबूजी। अउ तुमन होटल में रोटी पीठा ले लू बेटा। हाँ बाबूजी। अभी धान पान लुवई चलत हे। हाँ। समधिन भेंट पर ले कहि देबे बेटा। हाँ बाबूजी। ले जाओ। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों। खुशी रह बेटा, जल्दी आओ। हाँ माँ। हरे काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। ए धनीराम यादव हवस का जी? ए धनीराम यादव, हमर भैंसी लेग जतेस यार। का हे, हमर घर सगा हे, वही देख के देख करके फेर भैंसी ढिला गे मार से। खेद, खेद, खेद जी। हे, ए बंगला बारी के रवैया चिरैया के पारे, घर काले बंगला बारी। बंगला बारी के रवैया चिरैया के पारे, घर काले बंगला बारी। बंगला बारी के रवैया चिरैया के पारे, घर काले बंगला बारी। का बतावँव मैं, इहाँ गोल्लर लग रथे ईमान से। जहाँ मोला देखथे तहाँ मुँह चला पटकथे। हाँ, आ ले ले गोल्लर, आज तोर सींग ला टोरत हों मैं। देखिए दाई दीदी, मैं एला गोल्लर नजर आत हों। ए गाँव के मन मोला गोल्लर ढील दे हे। कइसे रे? ते गोल्लर गोल्लर बोलेस रे? गोल्लर गोल्लर बोलेस रे? ये बेटा, हमर गाँव म आ ले हे, हमला भका भक मारथस ते। अब मोर टच लगा के बता मोला। एती आ रे, ते गोल्लर बेटा बोलेस रे? गोल्लर बेटा बोलेस रे? गोल्लर बेटा बोलेस रे? मैं अपन बचपन के संगवारी लेड़गा ल देखत हों, अउ ए कहाँ कहाँ जखा गे, मोला एकर शंका लगना। चल मोर बचपन के संगवारी लेड़गा ल देखन दे। ए डाहन देखथों कोनो आदमी नइ दिखे, न यहू डाहन कोनो आदमी नइ दिखे। या, एक झन दिखत हे, लेकिन यहू झझक चमक गे। अउ एला पूछत पूछों कइसे? कोई बात नहीं, ए रस्ता म तो कोनो आदमी दिखबे नइ करत हे। चल इहीं जाके एक बार पूछ के देखना चाहिए। अजी ए! अजी ए, ए, ए! मार तो खा गे, भात तो खाबे करही। कोई बात नहीं, ए रस्ता म कोनो आदमी नइ दिखन ना, एक बार अउ पूछ के देखना चाहिए। अजी ए! ओए, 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 ओए! अरे तुही कहाँ थे रे भाई? ए, पीछू डहर बाचे, यहू ल मारबे। अरे नइ मारों रे भाई, ई डाना। काय? सुन ना, ते मोर संगवारी जानथस कती हा? मैं तोर संगवारी ठेका लगे हँव। वइसन नइ कहत हों रे भाई। हाँ। सुन ना, ते मोर बचपन के संगवारी लेड़गा ल देखे का? लेड़गा ल? हाँ। त ते कोन हरस? अच्छा, मोला कहेस? हाँ। मोर नाम हे सूरज। ते सूरज? रे, देखे, सूरज कथों त सूरा कथे। अरे, मोर नाम सूरज हे जी। तोर नाम सूरज हे? हाँ। ले देखे, ये मोला नइ चिन्ह सकत हे। अउ ये मोर बचपना के संगवारी हे, हाँ। अरे, मैं ही तो लेड़गा हों। ते लेड़गा रे? दाजी, मैं लेड़गा हों। क्षमा कर दे भाई, हाँ। मैं तोला गलती मार परेंव यार। अब बचपना के संगवारी होगे तब तो बच गे। हाँ। अउ कोई दूसरा होतिस ना, हाँ। धरतेंव कालर ला। अच्छा। वो तरिया म फेंकतेंव। अरे बलवाले। का जी? सुन रे भाई, हाँ। तोर बर एक ठीक मैं हा काम लेके आहूँ। का काम लेके आहस? चल लेवाय जाना हे। छेरी लेवाय बर? रे! अरे बाई लेवाय जाना हे रे। ले देखे, बर न बिहाव बिचारा काकर बाई लेवा के ना। अरे, अरे मोर बर बिहाव तो महूँ नइ जानों रे। तहूँ नइ जानस? अरे हमर घर के माँ बाबूजी मन हे ना, हाँ। बचपन में कर दे रहिस हे। ये दतकी जान जान के। रे, बने इतना पान करे, पर्रा बिहाव कथे ना, हाँ। तइसने कर दे रहिस हे। अइसे? हाँ। त मैं जाहूँ। जाबे ना? जाहूँ। त चल। त सुन ना। हाँ। जाय बर जाबो। हाँ। त कहीं कुछु लगाबे फोरन लवली तभे तो। रे! फोरन लवली नइ कहे रे, ओला फेयर एंड लवली कथे। हाँ। अउ सुने रे भाई, हाँ। मोला तोला फैशन असन मोला अच्छा नइ लगे। अइसे? मोर हिसाब से ना, तिही लगा डरतिस कहत हे। मैं कोनो डहर जाहूँ ईमान से। हाँ। मैं कहीं कुछु लगाथों तब मोला बने ला। अइसे का? हाँ। त मैं कुछु नइ धरे हों रे। वाह, मैं धरे हों ना जी। अइसे का? ता जी। देख ला। ये दे। देखे, सबो कुछ ला धर के बइठे, अउ कथे मोर जर मल लेथस का रे? हाँ, ये धर। हाँ। ताजी, मोला लगावन दे ले, ले लगा रे भाई, लगा। अउ बने लगाबे रे भाई। हाँ, हाँ, हाँ। ले लगा रे भाई। हाँ, हाँ, तो। अरे बाप रे, अउ तुम्हें हीरो कस दिखत हे तिहा। एक नंबर के लगिस हे। एक नंबर दिखत हे तिहा। अउ तोर ओंठ में लगे तिसने वाला मोरो म लगा ना जी। वाह, बात अइसे हे भाई, हाँ। जब एक गांव में तोर पता लगात हों ना, हाँ। त वो ठेला वाला भैया कर ना, हाँ। पान खाय रहेंव, ओकर सेती मोर ओंठ ह ना लाल दिखत हे। अइसे? अउ पान ठेला भी बंद हो गे, त हाँ। मैं कहत रहेंव कुछ कहीं तो नहीं, चल भाई अइसे जाबो। वाह, मैं धरे हंव। वाह, देखे, हाँ। सब कुछ धर लेट रहा। दाजी, त ये कइसे निकालंव भाई हा? अरे, अइसे घुमा ना रे। ये ला अइसे घुमा। हाँ। अगरबत्ती बरोबर। अरे, हाँ रे। अइसे? हाँ। वाह, बड़ जन निकल गे। वाह, बड़ जन निकल गे। अरे, त लगा ना त रे। अइसे? हाँ। मैं लगांव? लगा। अरे बाप रे, एकदम ही गोविंदा कस दिखत हे तेहा। एक नंबर के लगत हे। एक नंबर के लगत हे। सुन ना जी। हाँ। अउ तोर सारी हवे त नहीं हे? हुआ। सारी कइसे नहीं रही रे? नंबर देवाबे नहीं। अरे तू वहाँ चल तो ले रे। अच्छा। वो तोर फूर का तिधारी होही। हाँ। तो सुन ना भाई। हाँ। जाए बर तो जात हन। हाँ। फेर एक बात हे। का बात? गाँव हवे बड़ लंबा। अच्छा। ना तो रस्ता में गाड़ी चले, ना मोटर चले। हाँ। तो मैं कहत रहेंव, एकाठिक गाना ना जानत होबे तो सुना डरतिस कहत रहेंव। ते अइसने कथस त मोर दिमाग टेंशन लागथे। काबर? काबर? हाँ। अरे सुत के उठथों। अच्छा। ए देखा मन घर में दूध दुहे ल जाथों। हो। सांझ कन होथे। हाँ। गाय गरुवा मन ला एकर कोठा में लाथों। अच्छा। मोला गाना गाना नहीं आय। मतलब तोला गाना गाना नहीं आय ना? हाँ। तो सुन भाई, हाँ। मैं गाय दू ठिक जानथों कहत रहेंव। हाँ। तो सुनाओं। हाँ, ले सुना ना। सुन रे भाई। हाँ। यहाँ पहाड़ ला तो देख रे। आहा, बड़ बड़ पहाड़ हे जी। अउ यहाँ पेड़ मन ला तो देख। आहा, बड़ बड़, वाह, चिरई मन ला देख। कइसे करत हे? वाह, कोयली मन ला देख। कइसे करत हे? वाह, बेंदरा मन ला देख। अरे। वाह, गिजिर गिजिर करत। वही भालू, भालू वह दे। अरे। हाँ। तो सुन ना भाई। हाँ, हाँ, हाँ। सुनबे रे। हाँ। तो सुन। हाँ। अरे गाँव जंगल झाड़ी, गाँव के बीच जंगल झाड़ी, अउ सनन सनन नदिया बहत मोर गाँव। सुनत हस भाई? हाँ। मोर गाँव म जी, अउ ए चिरई मन रामायण गीत गाथे। हमर गाँव म चिरई मन रामायण गीत गाथे। मोर गाँव म चिरई मन रामायण गीत गाथे। मोर गाँव म चिरई मन रामायण गीत गाथे। अरे, ए लेड़गू कदे कर पीछू आगे। देखे, अउ हमर घर के माँ बाबूजी मन कहत रहिस कि ओकर पूरा अक्कल आगे, अउ इसने छोड़ के चलहूँ त माँ बाबूजी मन ह मोला खिसियाही। कोई बात नहीं, चल जाके देखना चाहिए, कदे कर बइठे हे तेला। या, देखे, सगा घर बर रोटी जोरे, त सबो ल जर खाट, अउ सबो ल जर खाट रही, त सगा घर काला लेगबो? अरे, ते काला खाथस रे? अरे, सबो ल जर खाट रही, त सगा घर काला लेगबो रे? नहीं खाथों जी, अतकी जन चिकन मांस। त कइसे बइठ गिस? एकदम घाम लागत रहिस ना। अच्छा, घाम लागत रहिस, ओकर सेती बइठ गिस? हाँ, हाँ। मैं कहत रहेंव भाई, गाँव ह जादा दूर नइ हे, ए पहुँचती पारी आ गेन, चल जाबो कहत रहेंव। अइसे? हाँ। ले चल, चल, चल। उठ त। मोर गाँव म चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव म। मोर गाँव म चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव म। आहा, का होगे? आहा। का होगे? एकदम कइसन वहाँ चकाचक बंगाबक दिखथे रे भइया। अरे, इही गाँव हरे रे। इही गाँव हरे? हाँ। वहाँ देख ना, एकदम वहाँ पक्की पक्की मकान के घर हे जी। अरे, देख ना। मंडल बस्ती हरे रे। मंडल बस्ती हे? हाँ। वहाँ देख ना, वहाँ देख गा। का होगे रे? वहाँ, वहाँ, वहाँ पूरा ईंटा ईंटा घर बनाए, देख ना। रे, सबो पक्की घर ईंटा के बनथे रे। त हमर घर ह त माटी के। तो पहले बता रहे हों ना, हाँ। ये मंडल बस्ती हे, मंडल गाँव हरे रे। अइसे? एकर मन के घर ह पूरा पक्की बने, ओकर सेती ईंटा के लगे हे। हाँ, अउ हाँ, हमन गरीब गुजार आदमी ना रे भाई। हाँ। ओकर सेती हमर घर हे ना, माटी अउ कच्ची बने हे। अइसे? तो सुनो भाई, हाँ। गाँव में तो आए बर तो आ गेन, फेर एक बात हे, ना तो घर के पता, ना तो दुआर के पता मोला मालूम हे। हाँ। सिर्फ मैं सियान भर के नाम ला जानथों कहत रहेंव। अइसे? त मैं कहत रहेंव भाई, वो ठेला वाला भइया कर जाते। वो सामने में ठेला वाले हे ते का? हाँ, अउ पूछ के आते कि धुरू साहू घर कदे कर हे तेला। अइसे? हाँ। ले चल, मैं पता लगा भाई। अजी, ये ठेला वाले भइया। अरे काय जी? क्या क्या पान रखे हो जी? अच्छा, पान के बारे में पूछे? हाँ, हाँ, हाँ। कपरी हे, बंगला हे, मीठा पत्ती हे, का पान चाहिए? बेशरम पान नहीं है? वाह रे, ये बेशरम पान तुहरे डहर चलत होही रे, हमर डहर नहीं चले। ए, सुन ना भइया। बता ना। वो ये जइसे पीथे गा, बकबिक बकबिक धुआं उड़ाथे। रेलगाड़ी असन सफेद असन रथे जी। त ओकर नाम ला नहीं जानत जी? सुरता भुला गे ईमान से। अइसे का? हवे ना, पनामा हे, चाम्स हे, ब्रिस्टल हे, का चाहिए? टोटल दे देना। अरे लेग जाने आ रे दे। ए सुन ना भइया। बता ना। ते इहाँ के धुरू साहू जानथस का? धुरू साहू? हाँ, हाँ, हाँ। हमर गांव में तो चार झन के नाम हे यार धुरू। अउ चारों झन साहू हे। अइसे? ते काकर बात करत हस, मोला समझ नहीं आत हे। अरे वो बतात रहिस अइसे मोटा गोद्दा टाइप से हे गा। अच्छा, वो मोटा तगड़ा हे? हाँ, हाँ, भैंसा टाइप। अउ नहीं कहर भइया वो सन। ओ कान मन में बाली पहिने हे का? हाँ, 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 नथाय हे, नथाय हे जी। अरे ओला जानथों यार, वो मोर खास आदमी हे। त ते कइसे नहीं नथा हस? अरे ओकर बात अलग हे, मोर बात अलग हे भैया। अइसे? हाँ। ओकरे घर जाना हे। ओकरे घर जाना हे का? हाँ, हाँ, हाँ। ये गली दिखत नहीं सीधा? सीधा गली? ये सीधा गली ल धर के जाओ। हाँ। एकेच कन जाओ तहन दाएं साइड अउ गली हे। दाएं साइड? दाएं साइड। हाँ। एकेच कन जाओ तहन बाएं साइड अउ गली हे। बाएं साइड। जइसे बाएं साइड के गली मुरखू नहीं। हाँ। उहाँ ले ओकर मकान दिखत हे, लोहा के गेट लगे हे। अइसे? उहीच हरे, हव। ले चल, जय सिया राम गा भैया, जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। भैया, घर के पता मिल गे। घर के पता मिल गे। घर के पता मिल गे। का बोली? सीधा जाना हे। सीधा जाना हे। ओकर बाद दाएं जाना हे। दाएं जाना हे। ओकर बाद बाएं जाना हे। बाएं जाना हे। फेर एक कनी जाबे ना। हाँ। तहन लोहा कपाट। अच्छा। तहन ओमे गुजर लगे हे। अउ? फेर सकरी लगे हे। रे, सब दरवाजा में सकरी लगे रथे रे। बताई तेला बताथों। अच्छा, बताई तेला बताथस। हाँ। बताइस ओ हिसाब से ना, ये दे घर दिखत हे। इही घर हरे? हो, अच्छा। त मैं कहत रहों भाई, जा सगा परा पता लगा, कभी कोनो हवे कि नहीं तेला। त ते नहीं जा सकस, सबो बात ल मिही छ जाहूँ। अच्छा, मतलब ते नहीं जास ना? ते जा ना। अच्छा, ते तोर नंबर नहीं चाहिए ना भाई के, मिही जात हों मैं। जाबो जी। जाबे ना? हाँ। त जल्दी पता लगा का? हाँ। ले जा। ले चल, ठीक हे। ये पारा सगा, ये पारा सगा। अरे यार, कोन आदमी मोर माटी म सुबह के चिल्लात हे अउ कपाट ल नहीं खोलहूँ त मोर नाक कान ल फोड़ डारही। अरे घुच रे भाई, हमर कपाट स्प्रिंग वाला हे, गिरबे ना तोर 32 पूरा। का बोले तो बाबूजी? खुशी रह, खुशी रह। अरे! काय? पापा नहीं रे। ये कोन हे? ई ससुर रे। इही तुंहर कुकुर हे। चुप हे। पाँव परत हों। खुशी रह। पाँव परत हों। चुप हे। चुप, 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 चुप। तेरे कहे उल्लू। घुघुआ। वाह। ते पूरा बधिया, बधिया। ते पूरा सुरा, सुरा। जा गिधवा बरोबर नरियाबे भी कर। जा बेंदरा बरोबर खीस खीस करबे भी कर। वाह। वाह। बड़ा विचित्र आदमी। मैं तो चिन्हत नहीं बाबू। आप मन कहाँ चिन्हू बाबूजी? हाँ। आप मन चिट्ठी भेजे रहो ना। हाँ, हाँ। आप मन के दमाद सूरज हरों गा। अरे बाप रे, बात सब बढ़िया हे बेटा। हाँ बाबूजी। ये कोन हरे गा? एला केस गा? हाँ। ये मोर बचपन के संगवारी लेड़गू हरे गा। ओहो, ना तो ये कोई टूरिम दिखे, ना टूरम दिखे। चुप! चुप! तेरे कहे बल्लू। दबा दूँ। अउ दबा दूँ कथे उल्लू कहीं के हे। तेरे कहे भोकवा। ते भोकवा। बात अइसन हे बेटा। हाँ बाबूजी। मोर बेटी अभी घर में नहीं हे। हाँ। कहूँ घूमे ल गे होही, मैं बला के लात हों। हाँ। जब तक तुमन बेटी घर में रहो। ठीक हे बाबूजी। दाई ददा हो, मोर एक झन बेटी, जेकर नाम हे चंदा, पर ये लइका कहाँ, एकर आवाज लगात हों। ये बेटी चंदा, आबे वो चंदा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटी, कस वो लइका। हाँ। तोला मैं यहाँ गली, वहाँ गली चिल्लात हों। हाँ बाबूजी। यहाँ डहान ले आथस वो। बाबूजी, हैं? ये मेला देखे ल चलत रहेंव बाबूजी। एक काम कर ना। हाँ। ए पारा के मेला अउ बाँचे, जा देख के आ जाबे। चलो बहिनी जाबो या। चलो बहिनी जाबो या। या 12 बज गे रात, अउ ते मेला घूमत अच्छा लगथे तोला वो? बाबूजी, हैं? रामगढ़ के जात हों, अब्बड़ चिल्लाथस गा। ये डहरा, रामगढ़ के गे रहे। ते गली गली मेला घूमत हस। हाँ। अउ तोर बाप इहाँ पोटरो पोटरो भूख मरत हे। अतका कन पेरा ल दे देना। चुप हे। ठीक हवे पेरा ला। त भूख लागत त तनी खा सकत। ठीक हवे पेरा ला। का मतलब तोर पीछे बोले से रे? चुप। बात अइसन हे बेटी। हाँ बाबूजी। हमर घर सगा आय हे। सगा? हाँ। ऐ कइसन सगा गा? लेवइया सगा वो। छेरी लेवइया। छेरी लेवइया। एक काम करबो। हाँ। दिसंबर में जाबो कहाँ? तिरई रवा। हाँ। है नी? त तोर बर लुहूँ छेरी। हाँ। अउ मोर बर लुहूँ बोकरा। त तोर बोकरा हमर परमाता हे। त मैं ठेका ले हों रे। हमन ह हमर छेरी बर पत्ता टोरबो, अउ एकर बोकरा आके देना वो पत्ता की। हमन नहीं दे। बड़ा विचित्र बात करथे बल्लू कहीं के। चुप रह। चुप, दबा दूँ मैं। अरे तोला ले बर आहे बेटी। बाबूजी, हैं? ना तो मैं बड़ जानों ना बिहाव लेवइया कथस। बात अइसन बेटी, तोर शादी ल मैं बचपना कर दे रहेंव वो। अई, नान नान के ना बाबूजी। जेला सियान मन कथे पर्रा भांवर। हाँ। एक काम कर, सगा मन ले बर आ गे हे, हाँ, बढ़िया बाबूजी। मुड़ी ल ढांक ले अउ लोटा पानी धरे सगा मन के साहेब बना के आबे बेटी जा। हाँ बाबूजी। ए ले सगा पानी, पाँव परत। खुश रहो। ए ले सगा पानी, पाँव परत। ए टुरा कइसे करथे गा? त मिर्गी आगे का कथे रे? ते कइसे करथस रे? अरे ते का पा गेस रे? भैया। हाँ? भौजी इतना स्मार्ट। सही में? भौजी इतना स्मार्ट। ते देखेस रे? तोला स्मार्ट कार्ड बनाना नहीं लागे। अरे, तोर भौजी कतनो स्मार्ट रहे रे, लेकिन स्मार्ट कार्ड बनाना जरूरी हे रे। मैं बढ़िया भौजी ला अच्छा स्मार्ट हे। हाँ? तोला स्मार्ट कार्ड बनाना नहीं लागे कहाथों। ते देखेस रे? हाँ, हम देखे हन। मैं तो नहीं देखे हूँ। कोई बात नहीं, घर में जाके देख लूँ मैं। हाँ। त तोर चश्मा ल उतार के नहीं देखतेस? बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। मोला पुलिस के नौकरी मिले हे। पुलिस के नौकरी? हाँ बाबूजी। अरे बाप रे। अभी 2 दिन की छुट्टी मिले हे। अच्छा। मैं कहत रहूँ, जतना जल्दी होती विदा कर देतेस कहत रहूँ बाबूजी। बात सब बढ़िया हे बेटा। हाँ बाबूजी। एक भाखा मोर बेटी पूछ के मैं तुमन ला बता। ठीक हे बाबूजी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। दमांद बाबू कहना हे, हाँ। पुलिस के नौकरी मिले कथे वो। पुलिस के नौकरी में बाबूजी? हाँ, 2 दिन के छुट्टी लेके आहूँ कथे। हाँ। तो जतका जल्दी हो सके विदा कर दे कथे, कइसे करों मोला बता तो। बाबूजी। हाँ। अइसे कर ना गा। हाँ। ए गाड़ाडीह बस्ती के मोर सखी सहेली बुला देते बाबूजी। अइसे ना? हाँ। ते घर में रह, मैं बला के लात हूँ। हाँ ए बाबूजी। दमांद बाबू। हाँ बाबूजी। मोर बेटी कहना हे, हाँ। मोर सहेली मन ला बलाते कहिके। हाँ बाबूजी। मैं ओकर सहेली मन ला बला के लात हूँ। हाँ। जब तक तुमन दोनों कोई बैठक रूम डहन चलो। ठीक हे बाबूजी। हाँ। अरे, काय? चल बैठका में। मैं नहीं जाँव। मैं कहीं गलती नहीं करों त मैं काबर बैठका में जाँव? कइसे गलती नहीं करों? अरे चल रे बैठका में रे। मैं नहीं जाँव, मैं गलती नहीं करों त मैं काबर बैठका में जाँव? अरे, ए टुरा इधर खड़े से वहाँ दीदी जात। अरे, काय? ये जो लोटा में पानी देते कहाँ हे? वो कुआं कर रखे हों ना। कोई बात नहीं, कुआं में गिर गिस होही। अरे, ते सगा घर बर रोटी जोरे तेला दे ना रे। मैं नहीं जाँव। काबर? मैं जानत रहितेंव सब फल खा देते। वो मोट्ठा मोर बर भड़कथे। भाभी गलती करवा दी का? अरे नियम हे रे, देना जरूरी हे। मैं नहीं देंव। अरे दे ना रे। नहीं देंव मैं। अरे कइसे करथे को तुम्हें? अरे दे। ए दे। दे दे बोजही। हाँ, हमन तो बोजबो रे, ते के परत खास नहीं देखे का तो। हिसाब से खाबे नहीं, जाँता पार का बैठथा फेर। ये दे। एकर आदत मन ठीक नहीं हे माँ से। तोर आदत ठीक नहीं हे बल्लू। हाँ। अरे हदरहा। काय? खाना खाबर बुलात रे। आलू चना रांधे हे। हाँ रे। फेर ढिल्ला पोल्ला हे मौसम। अरे चल ना रे पहले चल। वो मला रांधे बने रांधे के। अरे चल, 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 चल। चल ना ता। दाई ददा हो, मोर तीन झन भतीजी चंपा चमेली मोंगरा, पर ए लइका मन कहाँ गे, एक कन आवाज लगाथों। ये बेटी हो, एक कन हुआ लइका हो। ये बेटी हो। पाँव परत हों काका। खुशी रह। कस वो बेटी हो, तुमन कहाँ गे रहे वो? हमन ला केहेस गा? हाँ। हमन तो ए बस्ती के मड़ई घूमे ल गे रहेन काका। एक काम करो ना। काय गा? वो पारा के मड़ई हे, उमरदा के मड़ई हे, वो बांध के जा, घूम के आ जाओ। उमरदा के? हाँ। चल बहिनी। हाँ? चल बहिनी, जाबो या। यहाँ 12 बज के रात हो, घूमत अच्छा लगथे तुमन ला वो? काबर चिल्लाथस? अरे बात अइसन हे बेटी। कइसन? हमर घर सगा आय हे। सगा? हाँ। अरे कइसन सगा गा? लेवइया सगा वो। कुकरी लेवइया। कुकरी लेवइया। अबे साले कुकरी। माइक वाला ल पूछ, हमन अटल कबरहा नी खान कुकरी मुर्गी। ये माइक वाला हे? हाँ। तुमन दोनों कोई खाथो त मैं नहीं जानत हों। कब देखेस रे? पन ठौहा म चघ के खाथे एक माइक वाला। अरे हमन बड़े कबरहा हन, बड़े कबरहा। हाँ, कभी रहा, कभी मत रहा। माइक वाला मन सब ऊपर पन ठौहा म चघ के खाथे मान से। हाँ। सामने म अतक अतक पुदगा मन फेंका हे का घर। अतना बेइज्जती मत कर रे, ये गांव कबीरपंथी समझे? हाँ, हम जानथन ना। जानथन ना कथे रे, कहे उल्लू कहीं के। घुघुआ नहीं तो। चुपचाप रह। चुप। बात अइसन हे बेटी। कइसन काका? तोर दीदी ले बर आहे वो। हमर दीदी ला? हाँ। त ओकर तो बिहाव नहीं होय काका। अरे आज ले तुमन नहीं बता रहे बेटी। काला? ओकर शादी में बचपना कर दे रहे वो। अरे वहाँ नान नान के नान नान के। एक काम करो, बिदा के तुमन तैयारी करो। हाँ काका। जुग जुग जीबे अमर रहिबे, दाई ददा के दुलार, पाँव में कांटा झन गड़ही, तोला खुशी रखे भगवान। जा दुलौरी बेटी, एक सुख झन गंवाबे। जा दुलौरी बेटी, एक सुख झन गंवाबे। मइके छोड़त हवन तोला छोड़त हवन। मइके छोड़त हवन तोला छोड़त हवन। जिंदगी मा सुख तैं हा पाबे। हाँ बाबूजी। आज बचपना से तोला पाल पोस के बड़े करेंव चंदा। हाँ बाबूजी। तोर महतारी तोला बचपना के छोड़ दिस चंदा। जे घर में तोर रिश्ता तय करे हों बेटी, हाँ बाबूजी। अरे वो घर में जाबे चंदा, वो घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे चंदा। जा दुलौरी। बेटी चंदा, तोर जीवन में कतको बड़े समस्या हे चंदा, तोर जीवन में कतको बड़े परीक्षा घड़ी आय बेटी, ए नारी समाज के, नारी जात के इज्जत ल रखबे चंदा। ओ घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे चंदा। अरे ये गरीब बाप के लाज ल रखबे चंदा। जा दुलौरी भाटो। हाँ। ये दे हमन बस स्टॉप आ गेन गा। हाँ वो। हमर दीदी के संग ला झन छोड़बे। नहीं छोड़ों। भाटो। हाँ। हमन ला संग छुड़ौनी देतेस का गा? अच्छा, संग छुड़ौनी पैसा के? हाँ भाटो। मैं तो देबेच करहूँ, फेर मोर पहली मोर भाई आहे ना, हाँ? ओकर कर मांग के आ। तोर भाई? हाँ। तेहा दिखथस? हाँ। त तोर भाई तो नजर नहीं आय। अच्छा, मोर भाई पूछे? हाँ। मोर भाई हे ना, वह दिख रही है। अइये दीदी। अई का हो गया? अइया तो या। हाँ। हमर भांटो ला देखथन ते अब्बड़ स्मार्ट हे। हाँ या। अउ ओकर भाई ह कइसे वहा मछरी बेचइया असन दिखथे। सही बात हे या। हाँ? हाँ, हाँ, मैं मछरी बेचइया। ले, खोकसी ले, खोकसी। दीदी, ए वइसन बात नहीं या। का? ये ह बस में पैसा मंगइया। हाँ, मैं बस में पैसा मंगइया। मैं नाची रे, नाचे, मैं नाची रे, नाचे, मैं नाची रे। अई सुनत हे दीदी? काला? ये ना, वहू नो हरे। का या? ये ना गाड़ी बस दिख ना, हाँ? झिल्ली भी नहीं। हाँ, मैं झिल्ली भी नहीं हूँ। ले, केस के बलदा फुग्गा ले, फुग्गा। अइये समधी। काय? अइया तो। ए समधी। समधी के का काम पड़े, मोला बोलावत। ए, हाँस के मीठ गोठियावत, आवा बोलावत जी। हाँस के मीठ गोठियावत, आवा बोलावत जी। समधी के का काम पड़े हे, मोला बोलावत जी। समधी के का काम पड़े हे, मोला बोलावत जी। हाँस के मीठ गोठियावत, आवा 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 बोलावत जी। ए, सुनत हस समधी? हाँ। हमन तोर भाई ला पैसा मांगे नी? हाँ, हाँ। त ओहा तोला धरे किसे या? त ते कामे धरबे समधी। अई मोला किसे या? हाँ। अई मोर थैली में मन या। ओमा छलन के गिर जिही या। सिर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ए समधी। अई का होगे? सिर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी तोला लाज नहीं, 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 समधी तोला लाज नहीं। ओ तोर दादा हे अउ भैंसा के डरा। अइये दीदी, हाँ? सुनत हस या? हाँ? हमर ददा ल वहाँ भैंसा दरा लेगे तो। लाज नहीं लागे वो। तोर दादा हे अउ भैंसा के डरा। ये समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं। ले आ, आ, जा, जा, जा। कहाँ पैसा हे तोर कर वो? मैं तेकर उमरदा कर रहूं, तेकर भसका दी, तइसे लगथे समधी। आई? ये पार के मुँह धरे हे यार। ये पार के समधी धरे, धरे, धरे। मोला ते गाड़ा डिस के मन भसका दे, तइसे लगथे समधी। आई? महू लगथे समधी। हाँ। तोर जेब ला नहीं हो? काट दिस होही वो। तेकर ले जइसे करतेस का समधी। अई कइसे? तोर खाता नंबर ला देतेस का या? मोर खाता नंबर ला? हाँ। अई मोर खाता ह पूरा फुल हे। तोर खाता फुल हे? पूरा फुल हे। अउ तोर ह गोलेंदा भांटा। ए, का होगे? तोर खाता नंबर ला कथों या। अई सुनत हस? हाँ। अभी तोरा धालिंग नहीं। तोर आधार लिंक नहीं होए हे? आहा। ये समधिन। का ए? ते ह कुरुद कर दवई बेचत रहेस का या? अरे, ते मोला देख के चिन डरेस का या? मैं एक घाम चिन डरथों ईमान से। अइसे का? हाँ, एकदम जोर जोर से चिल्लात रहा। हैं? ले पेट दर्द की दवाई ले। ये सुना था? ले डोकरा मन ला जवान होए के दवाई ले। लागथे वो? अच्छा अच्छा तेल लगा के दवाई ले। तो लाल कते गोठियाथस ते? अउ ते ह या झिकिन की बुकु नुकु। अई का होगे समधी महाराज? तोला कहाथों समधिन महारानी। हाँ? ए समधिन। हाँ? तोर खाता नंबर ला देतेस का या? अइसे मोला पूछे जी। हाँ, मैं तोला कहाथों वो। बोल ना। हाँ? फिंगरप्रिंट नहीं बता। कइसे तीन तीन झन समधिन हे, कहींच नहीं आय कथे ईमान से। ये समधिन। हाँ। ते ह ऊँट रेंगाय ल जाथस का या? ए दई, ते मोर कपड़ा देख के चिन डरेस का या? मैं एक घाम चिन डरथों, हाँ। ये समधिन। हाँ? तुँहर घर तो अब्बड़ अकन ऊँट होही या? हाँ, हमर घर अब्बड़ अकन ऊँट हे, अब्बड़ अकन। अब्बड़ अकन हे? हाँ। कतका अकन हे या? हमर ना 500 ऊँट हे, 500। 500? हाँ। अउ भेड़ी हे या? ए दई, भेड़ी पूछा समधी महाराज। हाँ। हमर ना 1000 भेड़ी हे, 1000। 1000 भेड़ी हे या? हाँ। अउ सफल त एके झन चरा डरथस समधी। दारिया, तोला लाज नहीं लागे? अतका भेड़ी त मैं एके झन थोड़ी चरा सकूं। त तोर आगे पीछे अउ हे या? हाँ, मोर आदमी हे। तोर आदमी हे? हाँ। कहाँ हे? मोला पूछेस ना। हाँ। वहाँ दे। वह बाली पहिने ते हरे। हाँ। ये समधिन। हाँ। वो बांस ला धर के हला डरथे। पैरी वैरी पीट डरथे। हाँ। अउ भेड़ी ह कोई भुला जथे एकाध ठीक हा। हाँ। त कइसे चिल्लाथे या? तोला के जानना हे? मैं जानों। हाँ। तार दे, मोर समधी महाराज ना, मोला देख के बउरा गे तइसे लागथे या। नहीं बउरा हे। ए समधिन। अई का होगे जी? ते का ले जइसे करतेस का समधिन? कइसे या? ते हमर घर जातेस का या? मोला लेगबे जी या? मैं तो लेगहूँ समधिन। अई, जाय बर तो जाहूँ समधी। हाँ। फेर मोर एक ठन शर्त हे या। का शर्त हे? अई मानबे? हाँ। पक्का मानबे? पक्का मानहूँ ईमान से। अई, अभी धान लुवाई चलत हे या। हाँ। मैं खेत ले आहूँ ना। हाँ। त मोर गोड़ हाथ ला चपकबे या। समधी। का ए? हमला चपके ला जथे या। हाँ, हमला गोड़ हाथ चपके ला जथे समधी। अई सुनत हस वो? हाँ। वतरीच बात नोहे। हाँ। मैं खेत ले थके मांदे आहूँ या। हाँ। त मोर बर ना पानी भरबे, बर्तन मांजबे, कपड़ा काचबे, पोछा लगाबे, तब भेजहूँ या। समधी। हाँ? हमला भरे ल तक आ जथे या। अई आथे? हाँ, हमला पानी भरे ल आ जथे या। अच्छा। ये दे भैया मन पूछही। काला? कभू ते पानी नहीं भरस रे। हाँ? अउ आज कइसे पानी भरत हे कि ना? अई पूछ दिही वो। त हमर भैंसी बर भरत हन कबो समधी। त ते मोला भैंसी कबे? वाह नहीं या, मैं तोला अब्बड़ प्यार करथों समधी। अई का करथों या? ये समधी। का ए? ले ने बर I love you कांजी। I love you समधी। I love you समधी। ले चल या। ले चल या, चल समधी, चल या। चल समधी, जल्दी जल्दी रेंग या। तोला भूख लागही त मोला बताबे, हाँ। तोला लंबा लंबा नड्डा खवाहूँ समधी, हाँ। चल, चल, चल। काकर चप्पल चोरा के लेगत? उही ल कहिस मोला, भाई मोर यार चप्पल नहीं कहिके, त मैं लेग नहीं तोला। अरे, ते काकर चप्पल चोरा के लेगथस रे? या, एकर सारी अब जावत हे, देख मरी मारत हे। ओ, अरे चोरहा, चप्पल मोर सारी समझत। अरे बुद्धू, पहले पाछू तो देख रे, काला धरेस तेला। जावन दे ना। वाह। तोर तो सारी हमला I love you कहिथे। कोन? चप्पल हे रे? तोर सारी हा। वाह रे चोरहा, अरे पहले पाछू तो देख, काला धरेस तेला। या, ए दादा। कइसे कर देबे तो बेइज्जती करवा दी तइसे लगथे। मैं एकर सारीच के हाथ होही कहाथों। वाह रे। फोन लगा का। हाँ। तोर भाई ह त पइसा नहीं दिस गा? ओ कहाँ दिही चोरहा? त दे न भाटो ते, हाँ? हाँ। झोंकना कहूँ। दे ना भाटो पइसा गा। ये ले पइसा। सुनत हस भाटो? हाँ। तुँहर धान पान लुवाही ना? हाँ। तहाँ समय निकाल के गा। हाँ। हमर गाँव आते गा। हाँ। तैं घूमे ला आबे गा, मोर गाँव के नगरिया, घूमे ला आबे गा, मोर गाँव के नगरिया, घूमे ला आबे गा। जी। ये ददा। का होगे? स्कूल बता आगे वो। समधी। का होगे? मोर मिट्ठू यार। तोर मिट्ठू? मोर मिट्ठू चपका गे समधी। कहाँ तोर मिट्ठू हो? ये दई। निकल ना रे मोर मिट्ठू। अइये समधी। ओए। मिट्ठू ला बने पिंजरा म धर के नी लातेस वो। ये दई पोटर पोटर करत हे समधी। ये दई। एकन पिया दे, पिया दे। जियत मार डरेस वो। पिया देतेस कहत रहेंव समधी। आई, पियाहूँ तहाँ जी जाही। एकन पिया देतेस या। मैं बाद में पियाहूँ समधी। हाँ, हाँ। सुनत हस या? हाँ। तोर भाई अउ भौजी सन ना? हाँ, हाँ। तहूँ हमर गाँव आबे, हाँ? आहो या। बढ़ा के मया ला ते संग भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला ते संग झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला ते संग झन भुलाबे। मैं तो हमर समधिन लेगड़ी होही कहत रहेंव माँ। आई, ते कइसे करथस वो? मैं तोला होही कहत रहेंव समधिन। अच्छा, नी जानूं तोर चाल ला। नहीं समधिन। देखा तो बहिनी। ओसन बात नहीं हे। पता थो, कान मोर बहिनी धर के भागत हे। नहीं समधिन, ओसन बात नहीं हे। अच्छा। हाँ, नया। रे, का? ते कइसे करथस रे? कहीं नहीं। कहीं तो रामलीला चालू करे बर आस रे। नहीं जी। तोर घर जाना हे कि नहीं जाना हे रे? जाबो जी। नहीं, रुक एक मिनट, रुक रे भाई, मैं जात हूँ मैं। नहीं, चल ना जाबो, तहूँ नवा पानी खाबे। अभी तो ज्यादा थे रे। नहीं, चल जाबे। वाह रे टूरा। चल, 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 चल। कइसे करत रहे कथम में, हाँ? भाटो। हाँ। ले हमन घर जाथन गा। हाँ वो। मया दया बनाए रखबे भाटो। हाँ वो। पाँव परत हँव गा। खुश रहो। पाँव परत हँव दीदी। पाँव परत हँव। अइये समधी। ए का समधिन? ले हमन घर जाथन ना। तहूँ जाथस या? घर जाबो। ए समधिन। का या? मैं अभी एको पइसा नइ धरे रहेंव, हाँ? मैं तोर सकल देख के जान डरे रहेंव। ए समधिन। काय वो? अउ आहूँ नहीं या? अइया बे या। तहन अब्बड़ अकन पइसा धर के आहूँ समधिन। अई, अब्बड़ अकन लाबे समधी। हाँ, अउ तहन तोला अच्छा अच्छा खवा खवाहूँ समधी। मोला खवा खवाबे? हाँ। त मोला का खवा खवाबे वो? तोला बाबा जी ठुल्लू खवाहूँ समधी। अई लाबे समधी? हाँ। चल यार, लेवा के लेगे बर तो लेगत हँव। फेर एक बात हे, ना तो एकर नाम जानों, ए कहाँ तक पढ़े तहूँ नइ जानों, ए काम कर कर लेथे। ये पहिली गवन के राखे, पहिली गवन के राखे, लावँव तो बाई तोला। मैं कइसे बोलँव, मैं कइसे बोलँव? पहिली गवन के राखे, पहिली गवन के राखे, लानेंव बाई तोला। मैं कइसे बोलँव, मैं कइसे बोलँव, मैं कइसे बोलँव? डर लगथे मोला, डर लगथे मोला। अरे घर में चले ले पुचपुचाहा डिंगहा, तहन एकर नाम ला पूछत रहिबे। हे यार, पूछना तो जरूरी हे। फेर एक बात अउ हे, ना तो आज आज तक मैं कोनो लड़की से बात नहीं करे हों, फिर बात करों, करों कैसे मैं? ते आज तक से बात ला नहीं करे हस लड़की सन में, त कोंदा सन नहीं गोठिया सकस। अब बाबा, अब बाबा, अब। कोई बात नहीं, एक बार पूछ के देखना चाहिए। ए, सुनत हस? भैरी हे, भैरी हे, हाँ, भैरी हे। लगथे नहीं सुनिस। कोई बात नहीं, एक बार और पूछ के देखना चाहिए। ए बाई, सुनत हस? अई, तुमन मोला केहू का? वाह, हल्का हल्का सुने चालू हो गई मां से। हाँ, तुही कहत हों, तोर नाव का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। वाह, एक नंबर के नाम, हाँ। एकर नाम चंदा, एकर नाम सूरज, मोर नाम चंदेनी। वाह, क्या प्यारा नाम है, सूरज का चंदा। कहाँ तक पढ़े हस? मैं तो एको अक्षर नहीं पढ़े हों, मैं तो अनपढ़ हूँ। अब का कांदा पी पानी, का कांदा पी पानी, खा, खा, पी, खा, खा, खा। वाह बाबूजी वाह, तोर बर बहू खोजे, मोर बर बाई खोजे, एक अनपढ़ गंवार। वाह बाबूजी वाह, का काम कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम करथों। वाह, बहुत जबरदस्त काम, हाँ। इतना गोबर बिनबे, इतना गोबर बिनबे, आहा ऊंच ऊंच के खरही करबे। वाह बाबूजी वाह, एक अनपढ़ के साथ गाँव वाले बाई भी खोज रहे थे। वाह बाबूजी वाह। रे, आए, चल रे। मैं कैसे बोलूं? मैं कैसे बोलूं? मैं कैसे बोलूं? माँ, ए माँ। आई, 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 आगेस बेटा। हाँ, माँ। ये दाई। पाँव परत ये दाई, खुशी रह बेटा। कस ओ? आई, का हो गे ओ? लइका बने आइस हे। आई, तो सियान। तोर बने टुप टुप पाँव परिस आई ओ। परिस हे, परिस हे ओ। अउ मोला वा कुकुर बिलई बरोबर। आई, आई, लइका भुला गे सियान। ए, परही, परही ओ, परही ओ। ले, कैसे करबे? चल जी, हमन ओ दिन चुलगहन गे रहेन निमान से, चुलगहन के लक्ष्मी ल हमन सोही पहिना हन। आज पुन्नी पुनवास हे, आज ये गाड़ाडीह के लक्ष्मी मन ला सोही पहिना देथों, हाँ। ये चंदा सोहे चांदनी आरो, ओए! अउ सूरज सोहे घाम रे। ओए! ये गाँव म लक्ष्मी सोहे ए भैया, ओए। एकर कोठी के दे डहर हे गा? बिल्कुल पीछू म सीधा म हवे वो। बिल्कुल सीधा म हे। हाँ। सुन ना। हाँ। ऐसे, यो, ऐसे कथे तेला भुला गेंव जी। अरे यार, त सोही बांधे तब सुरता नहीं आथे जी। आथे गा, फेर हल्का हल्का तोतरासी लागथे ना। ऐसे का? हाँ, हाँ, हाँ। माने बोले लगही। हाँ, बोले लगही। चल, चालू कर, मैं ती चालू करत हूँ। ये काली पेटे हरियर गोबर बिना, अउ गाय गाय तोर कोठा भरे बरदा भैंसा। ये रुई काटे भुईं मिले जेकरे उठे आगा, जैसे बाड़े ठाकुर ठुकी नंगा बड़े पियागा। ए यार नदी बारूद कुदरी धार भुईं के किनार, अउ वैसे हाथा देबे यही बच्छर दिन के। ओ खटिया डेंगा घोर घोड़ा नहीं तो, तोर आँखी का फूट गे हे कर चंदा। डोकरी नहीं त ते ऐसे बगल में नहीं रहते। ते एती न आ तो बेटा या तो। आई मैं तोला देखथों रे। आई या तो बेटा या तो। हाँ। आई सब अच्छा बने बने दिखथे रे चंदा। त ये का? आई ये का हरे? ते एला कथा डोकरी दाई। ओ बेटा। हम बरदिहा के जातन वो। आई हरा बेटा हरा। जिही का पाथन तिही का नहा देथन आई डोकरी दाई। लागथे बेटा। ये हमला सुभीता लागथे। के चंडाल रंग रंग के गोठियाथस रे। ते एती न आ तो बेटा या तो। हाँ। आई मैं तुमन ला काबर भेजे रहे हों? हाँ। आई बहू ल लेवा के लानहूँ कहिके भेजे रहे हों। हाँ। आई बेटा ह निंगिस हे गुस्सा गुस्सा में। आई ये तहूँ ल देखत त बहू कहाँ हे रे? ये डोकरी ज्यादा जिमी कांदा खा ले ना। अरे बहू कहाँ हे बेटा? डोकरी दाई। ओ बेटा। नावा नावा बहू आथे आई वो। आथे बेटा, आथे। एक मुठा अगरबत्ती। आई आथे बेटा। मार फूलबत्ती। आई आथे बेटा। बढ़िया सजा ले। आई सजाहूँ बेटा। अउ तोर बहू के आरती उतार ले। आई उतारहूँ गा। अउ घर डहन ले। अच्छा, बहू कहाँ हे तारे? ओदे दुआर में खड़े हे डोकरी। त अंदर डहन नी लानतिस रे। आरती पूजा हो गे। आई, अच्छा, किदे का हे बेटा, किदे का हे? ओ दे, ओ दे, ओ दे। आई, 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 ए दही मोर बहू। आई, ए बहू पानी हो। बाप रे, ये ते खुशी रह बेटी, खुशी रह। आई घर डाहर चल बेटी, तोर बाबूजी हरे, पाँव पर ली हो। पाँव पर तो बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी। ये बाबा। काय जी? आलू मुनगा बरी। अरे, अरे। तो डौकी चुचरे तरी तरी। तोर नास ल करों ते, ते मोला काला चुचरा देख डरेस रे। खाहन डोकरी दाई, खाहन। आई, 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 काला खाए बेटा? दार बरी केरा। आई, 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 आई। पुछइया डौकी मेरा। आई, आई, काला खा हस रे? खाहन डोकरी दाई, खाहन या। काला खा हस रे? तीन डिस्पोजल रायता ल पी डरेंव डोकरी दाई। ते रही तक बात ल केहेस बेटा। हाँ। आज हमर घर नवा नवा बहू आथे कहिके। हाँ। आई तुहर बर मैं सलगा बना रहा। ला दे डोकरी दाई, दे, दे, या दे। का दुख ला बतांव बेटा। हाँ। ये दे तुमन ला कुरुद का आज कहिके पहुँचे कहिके सुने हों। हाँ। रोगहा अबिन दार ला अबिन बोरे हों रे। हाँ। त का पीसबे रे? डोकरी नहीं तो तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। खाए बर बैठ गेंव, त पीसबे रे। बेटा, याद आ तो। हाँ। आई तुहर का टोमी सुरता करत रिहिस रे। हमर घर सुरता करत रिहिस। सुरता नहीं त बता, हम बहू ल लेवाए बर भेजे हंव बेटी। हाँ। घर डाहर नहीं त तुरंत भेजत हों कहिके। हाँ। ते घर डाहर जात हस बेटा। हाँ। ते घर नहीं पहुँच रहे, सलगा बरा तोर घर में पहुँच गे। फेर अब्बड़ कंजूर हे या। भाई, बड़ कंजूर हूँ बेटा। अउ ये जिमी कांदा ल डाल। हाँ रे। देखे चंडाल रंग रंग के गोठियाथे तेला वो। माँ। आई का होगे? ए माँ। आई का होगे का? मोर नौकरी में जाना हे। हाँ? मोर कपड़ा मन पैकिंग होगे माँ? आई, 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 ते कइसे गोठियाथस बेटा? हाँ माँ। आज बहू लाने हस, आज जाहूँ कहिके कथस का? हाँ माँ। आई तोर साहब मन फोन लगा रिहिस बेटा। हाँ माँ। आई तोर मन हावे जाए के। हाँ माँ। त ले मैं बहू ल कहि देथों। आई तोर कपड़ा लत्ता जोर दे बेटा। बोले के? आई बहू ल कहि देथों बेटा। कोई जरूरत नहीं कपड़ा बोले के। आई ये पीखा का गे? हाँ, मैं पीखा का गे हूँ। आई त बहू ल नहीं कहों त कोन ला कहूँ रे? एक नंबर जाही लड़की मोर से भात हे, हाँ? अउ ते मोर से बरसात हे। आई, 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 ते कइसे गोठियाथस बेटा? आई तोर बाबूजी देखे ल गे रिहिस त बताए, उहाँ बड़े बड़े स्कूल हे, हमर बहू रंग रंग के पढ़े कहिके। सुन माँ, हाँ? बड़े बड़े स्कूल रहे नहीं होय, हाँ? पढ़े रथे, लिखे रथे, अउ तोर बहू एक अक्षर नहीं पढ़े। जब मैं नौकरी में जाहूँ, बड़े बड़े ऑफिसर से मोर से मेल जोल होही, हाँ, हाँ। अउ मन मोला पूछही कि तोर श्रीमती का पढ़े, त मैं का जवाब दूँ? आई, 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 जान डरे बेटा, जान डरे। तोर मन के बात ला जान डरे बेटा। हाँ, माँ। ते नौकरी में जात हों कहिके कथस। हाँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही, हाँ, माँ। आई तुहर का श्रीमती का पढ़े कहिके, त हमर बहू ते अनपढ़ के अनपढ़। पूरा अनपढ़ हे, माँ। ते मोरो बात ले छिनकाट बांध के रख बेटा। का बात, माँ? आई ते नौकरी में जात हों कहिके कथस, ये बस्ती में काकरो का बहू नहीं आते। वाह, माँ, वाह। ते पूरा मोर मुँह बाल छीनेस, माँ। हाँ, बेटा। सुनत हस, माँ? हाँ, गा। ए बस्ती में का, हाँ। ए गाँव काकरो बहू नहीं होही ना, हाँ। तैसे तोर बर नान के खड़ा करूँ मैं। आई जाए बर जावत हस बेटा। हाँ, माँ। तैं का पैसा धरे ते नहीं धरे? हाँ, पैसा धरे, माँ। तई तोर बाबूजी में धरा के रखथों बेटा। हाँ, माँ। अब फिर तुरंत मांग के देवा। ठीक है, माँ। आई, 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 सियान। ओए। आई बेटा ह नौकरी डहन जाहूँ कथे वो। हाँ, हाँ। एक आध पैसा धरे ते दे देना वो। अच्छा, लइका ला? हाँ, लइका ला दे दे वो। दे दे। हाँ, ले दे दे वो। ये सूरज। हाँ, बाबूजी। का कहत रहे बेटा? बाबूजी, हाँ। मोर गाड़ी किराया पैसे चाहिए मोला। हाँ, अच्छा, पैसा कथस का? हाँ, बाबूजी। आज जे बहू ल लेवा के ला हस। हाँ। कपड़ा लत्ता जोड़त तहने, हाँ। बहू संग में जाही, अब पैसा दूहूँ नहीं का? का के? संग में बहू नहीं जाही का? कोई जरूरत नहीं बोले के। ये बहू नहीं लेगस? नहीं लेगों। नहीं लेगस? नहीं लेगों। नहीं लेगस? नहीं लेगों। फूटी कौड़ी डाला। आई, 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 आई। रंग रंग के, रंग रंग के। मोरे दाई घर के पैसा, मोरे दाई घर के हर चीज। लइका ह दू पैसा मांगत देवई नहीं चलत हे। पैसा कहाँ हे वो? देखे वो, तुहर आँख मारे भजल धरे। पैसा कहाँ हे? तिजौरी में हे। तिजौरी, तिजौरी कहि के लइका ह पैसा मांगत देवई नहीं चलत हे। आ ये सूरज बेटा पैसा का? हाँ, माँ। तोर कपड़ा लत्ता में जोड़ के रखे बेटा। हाँ, माँ। अभी तुरंत निकाल के। ठीक है, माँ। आ ये सूरज बेटा तोर बेग हावे गा। हाँ, माँ। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस वो? हाँ। लइका नौकरी में जात हे बेटी। हाँ बाबूजी। तोला नहीं लेगों कहत हे। हाँ। ते ओकर पीछे पड़ जा अउ तोला कहीं कही ना, हाँ। मोर नाम ले देबे बेटी। हाँ बाबूजी। जा बेटी। कोन किहिस बेग ल छुए बर तोला? बाबूजी बोलिस स्वामी। बाबूजी बोलिस। कोई जरूरत नहीं बेग ल छुए बर तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ। मोर साथ में जाहूँ कथस। नहीं तो तोला मोर साथ में लेगों, नहीं तोरे घर में रहन दों। सुनत हस? परन हवय भारी वो। नहीं स्वामी। नहीं राखंव तोला घर ले निकाल। मोरो परन हवय भारी वो, नहीं राखंव तोला घर ले निकाल। ये घर में रहना चाहत हस ना? स्वामी। त सुन। खोजी डारे हावों तोरे बदला वो, नइ राखों तोला। हरे ले खोजी डारे हावों तोरे बदला वो, नइ राखों तोला। तुम्हारा प्राण है स्वामी। अच्छा। ये घर से मरे निकलूं, लेकिन जिंदा नहीं निकलूं। अच्छा, तोर परण हे ना? हाँ, ये घर से मरे निकलबे, लेकिन जिंदा नहीं निकलस ना? हाँ, स्वामी। त सुन, मोरो दो वचन हे। ऐसे का वचन हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? हाँ, स्वामी। त सुन, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, कच्ची का मगा। अच्छा, दूसरा वचन का हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? हाँ, स्वामी। त सुन, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले तुम्हारे गोद में बच्चे को जन्म। जी ह बिना देह, नदी बिना बारी, जइसे ना पुरुष बिना। हे माता रानी, हे दुर्गा दाई, ये दुख के दुख हरबे माता रानी। दुआ दे दे माँ, जिंदगी मेरी। दुआ दे दे माँ, जिंदगी मेरी। ये कैसी दुआ है, ये कैसी दुआ है, जिंदगी मेरी। दुआ दे दे माँ, जिंदगी मेरी। दुआ दे दे माँ, जिंदगी मेरी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। आज लइका नौकरी में गिस, तोला नहीं लगिस चंदा। हाँ बाबूजी। तैं मोर कोरा म हस चंदा। चल बेटी घर डहर चल। आई, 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 सियान। ओए, ओए, ओए। आई सुनत हस ओ? हाँ। कइसे मैं घर में रथों तहान? हाँ। अपने अपन बड़ गोड़ हाथ पिराय पिराय असन लागत हे। लागत हे। गाँव में कोई डॉक्टर हे तेला बला लेते। हाँ। आई सूजी पानी देवे के बड़ बड़ होथे सियान। देखत हो दाई हो, 4 बजे का हे, मार आलू चना, भांटा आलू अउ दार सन मार गरार गरार खा हे, त एकर गोड़ हाथ ह नइ पिराही। नहीं, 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 त मैं तोला कथों सियान, हाँ। ये भात साग ला मोर मुंह का तो तोर। तोरे मुंह म खा हस ओ। अरे, त जा ना जल्दी डॉक्टर ला बला के आ ना। ले जा, ले जा सियान, जा, जा। जा। ए डॉक्टर नमस्कार गा, हमर घर सियानिन के तबीयत खराब हे, जल्दी तोर सूजी पानी धर के आ, ले जल्दी आ। आवत हे, आवत। रे, हाँ। आवत हे। हाँ। अच्छा, डॉक्टर ह तबिन घर ले निकलत होही सियान। हाँ। आई डॉक्टर के हाथ ले हाँ। बने नहा खोर के फ्रेश हो जाते हो। हाँ। त जान तोर बहू ल कह दे मोर बर गरम पानी कर दे हो। रहा, रहा। कइसे हो? त ते कहि देबे त नी बनही वो। अरे, ये ह मोर बहू ये त तोर बहू ये बा। देखत हो दादा गा, सुनत हो गा, सब गाँव जाहू बढ़िया करहू दादा हो, लमसेना भर मत जाहू। ले लमसेना इकर घर आ गे हो, ते मोला 12 बिजली के बुता त्यार रख। अइया, जल्दी का देना हो। जावत हो, जावत हो। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस? तोर सास के तबीयत बहुत जोर से खराब हे बेटी। हाँ बाबूजी। एक हौला गरम पानी कर ले अउ बाकी डहर लेके रख दे बेटी। ले जा। माँ, ए माँ। अरे, अरे, का हो गे हो? ए ले माँ, गरम पानी, गोड़ हाथ धो ले माँ। आई, रख डरेस ओ? हाँ। आई, आई, आई। आई, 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 आई। आई, जानत हो, जानत हो। आई, मैं के नहीं तो तोर टाइम खा ले। आई, यहाँ तक आई, नी जानत रे भाई, नी जानत रे। आई, तोला अनपढ़ कहिके। आई, मोर बेटा में कमा कर पुलिस में। ये बखरी डहर के पर्दा भसक गे कहिके दौड़त वहाँ शीतला भवन डहर जात। ओती बहू ला मार भकाभक देखते दे। कोलकाला बताओ रे फटाका। ओए, ओए। सब तोर चाल हे वो। का हो गे? अइसे ही के हो बस सियान। काला? जा बहू तोर सास ला मार डार कहिके। ओकरे सेती मोर बर गरमे गरम पानी करी। हमर गोड़ हाथ उसना हे। रहा, रहा, रहा। वो पानी गरम जादा हो गे रिहिसे, हाँ वो। त तोर हिसाब से नहीं समझ सकता। आई मोर करा अक्कल ह नी पूरी ते नी पूरी। हाँ। ते एकर करा। रहा, रहा, रहा। वो पानी ला भी चेक करा। आई छू के देखा वो। देखत हो दाई हो, ये पानी छी, ये देख खाली सुतई पहा गे। ये पानी छी वो, ये दे दे। जे घर में बहू नी रखे बर हे ना, वो सास बारह बिंदरी करके वो बहू निकालत हे। तोर मजल में बतात, ते ह जाग रे वो, अब्बड़ सुतथन। ए भाई दीदी हो, मैं जैसे बहू नाने तैसन मत नानहू हो। आई हमर का देख ले बहू ला, रंग रंग के, रंग रंग के नमूना। आज बर गरम पानी, काली मुसवा दवा, तुमन ऐसे गलती मत करो। आई, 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 आई। ए दादा। अब कैसे लागी? नून छू लो। नून छू लागी। जस बोरा था तक बकबिक, बकबिक करत हो। बाबूजी। ओए बेटी। ए बाबूजी। ओए, ओए। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। बेटी चंदा। हाँ। ते कथस बेटी दू चार दिन बर मइके जात हों कहिके। हाँ बाबूजी। जे ढंग ले घर में बहू बन के ते आहस बेटी, ओइसने ढंग ले घर में लमसेना बन के मैं आहूँ। हाँ। एक भाखा जाके तोर सास ला पूछ ले बेटी, ले जा। ए माँ। आई, आई, का हो गयो? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ। ए दाई, आई दू चार दिन बर मइके जाहूँ कथा। आई त दू चार दिन बर का बजा थस? पूरा जिंदगी बजा। मोर भोड़ी गदर के नहीं त मोर बहू बन के करोना पड़े का खट्टे रंगा। हाँ, बता रे फटाका। एकर आघू माते वो, अभी बांध के वो। बाबूजी। ओए, ओए। ए बाबूजी। ओए, ओए। जायल बोलिस बाबूजी। जायल किहिस हे? हाँ। चल बेटी, तोर बस स्टैंड छोड़ दे। ले चल गा, ओ मोटर वाला, ले चल गा, ओ मोटर वाला, ले चल। हवे मोला जाना, ले चल गा, बेटी चंदा, हाँ बाबूजी। ये जतका दाई दीदी बैठे हे ना, हाँ। ये सब हमर मोखा पेट पड़ी जवइया हे वो। हाँ बाबूजी। एकरे मन सन जाबे अउ दू चार दिन रबे मइके म आ जाबे ना, सब दिन भेंट पर ले। खनकावत चूरी, ओ खनकावत। खनकावत चूरी, खनकावत कंगना। आबे ओ बहिनी, आबे मोर। आबे ओ बहिनी, आबे मोर। तिही मोर मया सखी, तिही मोर सजना। तिही मोर मया सखी, तिही मोर सजना। आहूँ रे मया, आहूँ तोर। दौड़ो, दौड़ो, हवलदार। ए, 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 सावधान, सावधान। कइसे वो होटल के तुमन भजिया ल चोरा के भागत रहे? तुहा मन के नाम से रिपोर्ट आहे। ए, हाय कि मैं चाहते हैं। चल अभी तो थाना लेगत। दोनों कहित रहे गिजिर गिजिर हाँसत हस। या इंस्पेक्टर सूरज सिंह भखारा थाने से कुरुद थाने पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चल। चाहिए इंस्पेक्टर को नानने के लिए बस स्टेशन। ये डोड़ो, डोड़ो। हवलदार, हवलदार भाई भैया। ये देखे, बस स्टेशन में त आए बर तो आ गे, फेर साहब ह नी दिखत हे। अउ बोले रहिस 12 बजे आहूं कहिके। हाँ, आधा घंटा अउ देख लेथों, नहीं आही त अपन का हे, थाना में जाना हे, ड्यूटी तो बजाना च बजाना हे। हाँ, ये डोड़ो, डोड़ो। हवलदार, हवलदार भाई भैया। ये देखे, साहब के आना कैंसिल। यहाँ 12 के 1 बजने वाला हे, अतका बेर ले नहीं आथे। तेकर ले चल अपन थाना में जाबो, अपन साफ सफाई करना हे, चलना चाहिए। हाँ, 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 हाँ। आज मैं थाना नहीं जाऊं, हमर पुष्पा से मैं एक घांव मुलाकात करे बर जाबो। काबर बहुत दिन हो गे माँ से, 2-3 महीना हो गे। हाँ, हम देखे नहीं हन हमर पुष्पा ला, एक नजर देख के आ जाथन हम। हाँ। छिन भर छूटे नहीं तोर सुरता, सपना में छनन ना सुना। ये बैरी रे, बैरी रे, बैरी गोरी, का जादू डारे हो रानी, का जादू डारे, का जादू डारे हो रानी, का जादू डारे। भर छूटे नहीं तोर सुरता, भर छूटे नहीं तोर सुरता, सपना में छनन ना सुनावे बैरी। ये बैरी रे, बैरी रे, बैरी गोरी, का जादू डारे हो रानी, का जादू डारे। ले देखे, घर में आ गे, फेर हमर पुष्पा घर में नहीं हे। हाँ, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोन जनी। हाँ, अउ यहाँ हमर तीन-तीन झन लइका, वहू मन एको झन नहीं हे। अउ ये बबा का कहत, वो बहुत बने हे रे, उही चला माँ, उही चला माँ, एक देखत हस नहीं, घर ला सुन्ना करके चल दे। अई, हमर घर तोर भतीजी ला देखेस या? अई, ये टूरी के मारे में हलाकान हो गेंव बहिनी। माँ, मैं मड़ई घूम के आथेंव किहिसे, बिहने के निकले बहिनी, यहाँ मुंधियार होई जाथे। ये टूरी मैं कहाँ गली गली खोजहूँ? ले चल घर डहन जाथों बहिनी। आज ओकर ददा मड़ई माने बर आहूँ कहाथे। कोन जन कतिक जन रहिन कतिक जन, अउ घर में पहुँच गे होही ना, मोर बुता ल बना डारही या। का जादू डारे हो रानी, का जादू डारे, का जादू डारे। अई, के बजे पहुँचे जी? पाँव परत या। खुश रह। त यहाँ का आशीर्वाद देव ये तोर? का आशीर्वाद, का आशीर्वाद कथस? हाँ? 3 घंटा हो गे घर में आए मान से, घर ह इसने सुन्ना, ना लइका मन कहाँ हे, कहाँ जाथे, कोन जनी। तोर होश वास हे? ते लइका मन ला पूछथस जोड़ी? हाँ। अई, दू झन टूरी मन बने सुग्घर मड़ई मान के अइसे। हाँ। अउ खा पी घर में सुते हे या। हाँ। अउ छोटे टूरी कहाँ किंजरत हे ना? हाँ। अभी ला खोजे बर गे रहेंव वो। ते वो टूरी ला खोजे बर गे हस? गे रहेंव या। ते वो दिन दिया ला देख के। का कर लेबे मोर, ओए? का कर लेबे? का कर लेबे मोर? तोर मौसी ले घा पटक दिया मैं। अच्छा? हाँ, तोर बहिन, तोर माँ अउ ये दोनों कोई सगे बहिनी। ये ले ते मौसी कहे कर, ते मोर मौसा कहे। अई, तभे तो कथों बहिनी, आजकल के नारी सब पर भारी कथे, हाँ? तोर बर का ते भारी पड़े हे? अई, ले देखथस बहिनी, 14 साल हो गे मैं तुँहर बस्ती में शादी हो के। भैया ल भैया, कका ल कका, देवर ल देवर मानत आत हँव, हाँ? अउ काकर सन मोला भरमत हस, तभे तो कथों मैं तुमन ला, हाँ। अंडा के झर्री, माई लोगन के झर्री, गली में डउका, ओली में लइका, का मैं तोर मार खाए बर आंव? हाँ, हम मार खाए बर आंव। तोर घर में वो, मैं नइ रहंव तोर घर में। हाँ। आय? हम हाथ बना के चल देबो वो। ते एला बना के जाबे ते? हाँ। अभी मोर जवानी हे। हाँ, तोर जवानी। बस्ती में निकलहूँ ना, मोला कतरो बनइया वो। तोर जवानी ल हम जानथन। अच्छा। अउ तहूँ लेगे बर टिंग टिंग कावत हस ओला। अरे, ओकरे संग जाबो। ते ओकर खूबसूरती मत जाते हे। अच्छा। मैं तोला बता देथंव, वो अक्खन टोनही, अक्खन टोनही। ते टोनहा, ते खानदान टोनहा वो। ते दुनिया भर के मैं गोठियाते हे, यहाँ भर। ते मोला टोनही कहे? हाँ। आय, चल पतिया बहिनी, मार ला खा के रहि जातेंव त रहि जातेंव। अब ते मोला टोनही कहि देस ना, मैं तोर घर में बूंद भर नहीं रहूं वो। मैं नहीं रहूं तोर घर में। चल तोर मामा घर जाबो रे, चल। मत जा बेटा, मत जा रे। अरे, अरे, तोर टाकीज ले घूम रे। अरे, तोर कुरुद के टाकीज ले घूम बेटा। अरे, अरे, अरे। आई, तोर मामा घर जाते भाना बेटा, मैं तोर बर रे कुकरी साग रांधहूं रे। तोर मामा ददा कहे तब जाबे बेटा, मैं बता देत हूँ। हाँ। लाज लागथे। अरे, आ, ते मोर लइका अस रे। आई, कहाँ लेगबे टूरा ला? ये आई, लइका त हमरेच हरे। हाँ। फेर अब्बड़ पछताबे वो। मैं नहीं पछताऊँ, अपन के बेटा बर कोई पछताबो। आई, टूरा लेगे बर लेगबे। हाँ। फेर अब्बड़ पछताबे। मैं नहीं पछताऊँ मोर लइका बर वो। आई, कइसे पछताबे जानथस? ले बता। आई, ये लइका ला देखत हस ना? हाँ। हमर लइका अतिक बड़ बाढ़ गे हे या। हाँ, हाँ। हाँ, फेर पिए बर नी छोड़े हे। पिए बर नी छोड़े हे? आई, वो दूध पीथे वो। त मोर कर तो कहीं सामान नहीं है पुष्पा। आई, मैं तोर कर तो सामान अच्छा नहीं है। हाँ, उही ला तो महूँ कहत हँव, मोर कर कहीं सामान नहीं है। आई, लइका दूध पीहूँ कही। हाँ। त ते काला पियाबे दाई? इही मोर गुनौल हो गे या। आई, तोर कर नहीं हे त नहीं हे वो। हाँ। आई, मोर कर हावे या। तोर कर का चीज हे? आई, मोर कर केहेस ना? हाँ। आई, मोर कर तो अतिक बड़ निप्पल हे वो। एक काम कर। काला? वो निप्पल ला ते घर में छोड़। अच्छा। अउ इहाँ से 9 2 11 हो। आ बेटा, आ रे, आ रे, लेगहूँ रे, आ। ए वो? ओए। ते हा लइका टाकीज लेगहूँ कहिके रटन धर दे हा। हाँ, ओला टाकीज लेगहूँ। लइका के तो अभी पेपर चलत या। एकर पेपर चालू हो गे? पेपर चालू हो गे। ते पेपर में ध्यान ला दे बेटा, टाकीज वाकीज में ध्यान ला मत दे। त? मैं तोला बता देत हँव, हाँ। मैं पढ़ाई लिखाई में ध्यान ला दे। ए वो? ओए। आई, लइका ल बने मन लगा के पढ़न दे। हाँ। अउ चल ना हमन ला टाकीज डहन गढ़न दे। वाह, ते टाकीज जाहूँ कथस या? चल देते वो। मार सोन के हार पहिने हस। पहिने हस। ये एकदम चांदी के करधन पहिने हस। पहिने हो। अउ ये झोलझोलहा लुगरा पहिन के ते मोर संग टाकीज जाबे। अतिक बड़ सुंदर लुगरा ते खराब हे कथस वो। ये पूरा गोलमाल हे। आई, ते लुगरा नी चले? ये लुगरा नी चले। त का चलही वो? सुनत हस? काला? मैं तोला पहिली देखे बर गे रहेंव। आ, गे त रहेस या। अउ चाय धर के निकलेस। आ, निकले हो। एकदम वहाँ सलवार सूट पहिन के या। का? एक काम करतेस का? काला? ते सलवार सूट पहिन के आतेस। अच्छा। मैं टिकट ला लेते। हाँ। अउ टाकीज में जातेन। हाँ या। अउ सामने में बैठतेन। आई, त सलवार वाले मन ला आगू में बैठारतेंव। तब या। आई, ले ते टिकट ला कटा के रखे रहा। हाँ, हाँ। तोर टिकट कटा देना। हाँ। मैं तैयार होके आथों या। ते बहुत जल्दी आबे। जल्दी आहूँ। अइसे, ले चल, महूँ ड्यूटी में जावत हों, हाँ। तो दोस्तों, मैं अपना परिचय बता देना चाहता हूँ। मेरा नाम है इंस्पेक्टर सूरज सिंह और हमारा ड्यूटी लगा था भखारा थाने पर और वहाँ से ट्रांसफर होकर हमारा ड्यूटी लगा है कुरुद थाने पर। और हमने ठीक हवलदार को बोला था कि ठीक 12 बजे बस स्टेशन आ जाना, लेकिन अभी तक उसका कोई दर्शन नहीं है। कोई बात नहीं, हम अपना सामान स्वयं लेकर चले जाते हैं। वो भारत देश है। हो, लगता यही हवलदार है। साला ऐसा सोया है, जानो मानो इसका बेडरूम हो। कोई बात नहीं, एक बार इसको जगा कर देखते हैं। अरे ओ हवलदार। पीछू ल मत कोचक ना पुष्पा। ओहो, हमको पुष्पा समझ रहा है। अरे बेटा, जग तो जाओ, उसके बाद तेरे को बताएंगे कि कौन पुष्पा है। अरे ओ हवलदार। आलू चना ल मत रांधबे या, गोंदली भाजी अउ प्याज भाजी ल कम रांधबे पुष्पा। ओह, लगता है हवलदार बहुत खाने पीने वाला है। अरे बेटा, जग तो जाओ, उसके बाद तेरे को बहुत खिलाएंगे। अरे ओ हवलदार। पंखा ल चालू करबे का पुष्पा? ओहो, अरे बेटा, जग तो जाओ, उसके बाद तेरे को हवा भी खिलाएंगे। अरे ओ हवलदार। वो पहला बटन तो है वो। चुप बे, कहाँ गए थे इतने टाइम से? गे त रहेन साहब। फिर क्या हुआ? आपका ना कैंसिल। आपका ना कैंसिल। अरे हवलदार। Yes sir. तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर खड़ा है और कुछ व्यवस्था पानी है कि नहीं है? है ना जी। कहाँ है? अपन अपन घर में है। अरे मूर्ख, तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तुम बोलते हो अपने अपने घर पर। Yes sir. अरे मेरा कहना है, चेयर है कि नहीं है? त मैं कोन ला चीथ डरों? अरे अनपढ़, चेयर का मतलब समझते हो? नो सर। अरे कुर्सी है कि नहीं है? है ना जी। कहाँ है? अंदर के भीतरी में है। उसको बाहर लाओ। ऐसा बोलो ना भाई। ले बैठो साहब। क्यों रे हवलदार? Yes sir. कुर्सी ऐसे लगाते हैं? ऐसा बैठो ना यार। ऐसा बैठो। फिर से कुर्सी को लगाओ। उठ ना, तहूँ मारगारी खवाथस। ए, बैठो साहब। ठीक से साफ करो। Yes sir. बैठो, बैठो साहब, बैठो। दतिया, दतिया साहब, दतिया। साला दतैया आ गया बोल रहे हो। चाब देतेंव त बड़ फूल जातिस। चुप! बड़े ऑफिसर के सामने ऐसे मजाक करते हो? नहीं करत हन ना साहब। नहीं कर रहे हो। इधर आओ। ऐसा, ऐसा फैला ना जी, ऐसा बैठो ना साहब। बहुत बात कर रहे हो। No sir. Oh, no sir. Yes sir. बहुत इंग्लिश जानते हो। Yes sir. What is your name? मुरई भांटा। अरे, तुम्हारा नाम पूछ रहा हूँ मैं। वो नाम ला कथस साहब? यस। मोर नाम साहब, मोर नाम रुपेश दास मानिकपुरी। ओ। दो टूरा एक टूरी। क्यों रे हवलदार, ये रुपेश दास मानिकपुरी तो समझ आया। Yes sir. ये दो टूरा एक टूरी क्या है? हमर गोत्र है ना सर। ओहो, ऐसा बोलना चाहिए ना। ऐसा समझना चाहिए ना। साला, बहुत बातें बांध ले रहे हो। नो सर। अरे ओ हवलदार। Yes sir. हम बहुत दूर से आए हैं। अच्छा, अच्छा। हमें जोरों का भूख लग रहा है। अच्छा जी। यहाँ पर होटल है? है ना गा। है ना? Yes sir. नाश्ता मिल जाएगा? मिल जाएगा ना। मिल जाएगा ना? Yes sir. भगते हुए जाना और एक प्लेट हमारे लिए नाश्ता लेकर आना। Yes sir, yes sir. अजी, ये होटल वाला भैया। हाँ जी, बोलो जी। अच्छा गरम में क्या है जी? अच्छा गरम में कोयला आगी है। तोर थोथना। हाँ? कोयला आगी खा डरबो। जैसा पूछ रहा वैसा बतला रहा हूँ क्या बेवकूफ? अरे भाई, मोर कहे के मतलब हे, मिर्चा भजिया हे। हाँ। ते छोटे छोटे भजिया हे, ते हुलू गुंडा हे। हाँ। ते समोसा हे। हाँ। ये चीज मन ला बता न जी। अरे, हमारे गाराडीह में केवल आलू भजिया मिलता है। आलू भजिया मिलता है? हाँ। कितना रुपया प्लेट? 25 रुपया प्लेट। और चटनी का? उसको हम लोग फ्री देते हैं। एक काम करो। हाँ। वो भजिया को रहने दो। हाँ। और चटनी को पाँच प्लेट दे दो। फ्री खाने वाले हवलदार। का फ्री में देवत हे चटनी ते का हो? अरे सुन ना यार। हाँ, हाँ, हाँ। तेरे पहले वाला साहब मेरा 2000 रुपये नहीं दिया अभी तक। वो शीतला म बैगा बैठे रहिस ना, वो करिया करिया पहिने हे, बस उहीच ला दे रहे हंव मैं। अरे वो तो मेरे को बताया नहीं अभी तक यार। वो खाता में लिखे हो, देखो जी। अच्छा, हाँ। वो रखा है, ले जाओ। अच्छा, अच्छा। कैसा भजिया बना? ए, पकड़ो, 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 साहब, पकड़ो, साहब। नाश्ता ला लिए। Yes sir. वाह। यस। बहुत गरम है। यस सर, एकदम सुगंध उड़त साहब। हाँ। वाह, बहुत टेस्टी है। यस सर, सोडा के मात्रा ज्यादा हे साहब। ओ, इसी कारण है। साहब, मैं होटल में गे रहेंव साहब। हाँ। ये भजिया ल एकदम बनात रहय। अच्छा। माल लपेट लपेट के साहब। ओ। अउ ये परात से परात राखत रहिस। अच्छा। होटल वाले अंदर डहर घुसिस साहब। ओ। अउ उधर से आए इतना बड़ा कुत्ता। ओ। अउ कुत्ता ने यूं किया, यूं भागा साहब। साला, हमको गंदा नाश्ता खिलाता है बे। नो सर, नो सर। सर बोलो, पकड़ो। ला दे, इसने कबे तभे खाय ल मिलथे गा। साला, हम तेरे को गंदा नाश्ता करने वाले दिखते हैं बे? नहीं साहब। नहीं साहब बोल रहे हो, इधर आओ। Yes sir. सुनो हवलदार। जी, जी। तुमने नाश्ता खिलाया, वो भी गंदा, हमको अच्छा नहीं लगा। यहाँ पर चाय मिलेगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भगते हुए जाना और एक कप हमारे लिए चाय लेकर आना। Yes sir, yes sir. जाओ। ए जी, ये होटल वाले भैया। हाँ जी। चाय मिलेगा क्या जी? मिलेगा ना, मिलेगा। कौन सा चाय है? हम लोग लाल चाय पीते हैं गांव में। दूध चाय नहीं है? क्यों? ये अभी झबला असन अभी नवा नवा साहब आए। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये तान के दूध चाय पियाते हैं। हाँ। अउ ये पडगरी डहर खेदते हैं। ये रखा है, ले जाओ, ले जाओ। ला दे। ये चाय बनी है। ये पकड़ो, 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 पकड़ो। चाय ला लिए। क्यों क्यों रे हवलदार? Yes sir. आजकल होटल वाले बहुत कट मारने लग गया है क्या रे? वो कट नहीं मारे है साहब। कैसे? भागते हुए गया। ओ। और दौड़ते हुए आया। अच्छा। रद्दा उबड़ खाबड़। ओ। चाय छलक गया। ओ, इसी कारण है। Yes sir. वाह। जी, जी। बहुत गरम है। यस सर, एकदम ताजा बना है साहब। वाह। हाँ, हाँ। बहुत सेंट उड़ रहा है। हाँ, लौंग इलायची की मात्रा ज्यादा है ना सर। इसी कारण है। हाँ, अदरक ला तक डाले है साहब। वाह। ओ साहब। हाँ। आप मन ओ भखारा थाना में रहे हो? हाँ, था ना। वहाँ एक खूंखार डाकू रहिस बोलथे। हाँ, था ना। उही तोर कालर ला धर के उठा दे रहिस साहब। साला किसका हिम्मत है जो हमारे कॉलर पकड़ेगा? नहीं, सुने रहे हो ना साहब। ओ, सुनने वाली बात है। Yes sir, yes sir. फिर क्या हुआ? साहब। हाँ। वो खूंखार डाकू ल मैं पकड़े रहेंव साहब। अच्छा। हमर कुरुद थाना में। अच्छा। मार चर्रा डहर ले पी के आवत रहा साहब। हाँ। अउ वो खूंखार डाकू ल मैं ह पहचान लेंव। हाँ। अउ देखेंव। हाँ। ओकर कालर ला धरेंव साहब। अच्छा। मार भाग, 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 भाग मारेंव साहब। अच्छा। मैं रहूं नीचे में। ओ। वो रहे ऊपर में। अच्छा। नीचे डहर ले भाग, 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 भाग मारेंव साहब। अच्छा। डेनिया के फटकिस। अच्छा। अउ दौड़त दौड़त आप मन के थाना डहर। ओह। ओला तुमन पकड़े रहे। अच्छा। अउ कतक दूरिहा बताबे गा। साला हमको गंदा चाय, जूठा चाय पिलाते बे। No sir, no sir. No sir, no sir बोल रहे हो। आओ, पकड़ो इसे। ला दे। मोला चाय सूट नहीं करे, हाँ। साला हम तेरे को जूठा चाय पीने वाले दिखते बे? मोला चाय सूट नहीं करे साहब। क्यों? का है, डॉक्टर मन बता देथे ना। क्या? ज्यादा चाय पीबे, शुगर हो जाथे। अच्छा। हाँ, तब मैं चाय पानी छोड़ दे। ये तो देख रहे हैं ना? Yes sir. सुनो हवलदार। जी, जी, जी। तुमने नाश्ता खिलाया। यस। वो भी गंदा। No sir. हमको अच्छा नहीं लगा। अच्छा। चाय पिलाया। हाँ। वो भी जूठा। No sir. हमको अच्छा नहीं लगा। अच्छा। यहाँ पर खाना बनाने वाला मिल जाएगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. सुनो, इस बस्ती में जाओ। यस। खाना बनाने वाली हो। Yes sir. या खाना बनाने वाला हो। जी, जी, जी। लेकर आना, जाओ। Yes sir, yes sir. भांटा मिर्चा अउ धनिया पताल। ए दई, ए दई, ए ददा, ए दई, ए ददा। का बताओं कथी मां से, कदे करके परेतिन में झपा गे ददा। ये हमर गोड़ हाथ लेड़ी लाड़ा हो गे। देखा तो दाई दीदी हो, काकर आँखी नी दिखे ते जवान लड़की देख के धक्का मार के गया। मोर अग्गू म आही ना त मैं ओकर जरूर मजा लूहूँ। ए दई, ए ददा। अई ते हरस का? अतका जन हवलदार ला ते टच मारथस ते। अई आ तो, आ तो, आ तो गा। हाँ। अई ये सब्जी के नुकसान के भरपाई कोन करही गा? ये सब्जी के नुकसान ला कथस ते ह? हाँ। ये बता, ये का भाजी हे वो? अई ये का भाजी हे कथस गा? हाँ। ये प्याज भाजी हे गा। ये प्याज भाजी हे, ते कुकुरमुत्ता भाजी हे। तो कहीं लागथे, हाँ? अयो प्याज भाजी गा। प्याज भाजी, प्याज भाजी कथस ते? यहाँ गोड़ हाथ के पूरा लुड़ी लाड़ा हो गे। ये बता एमे तो कतका मुनाफा मिलथे वो? अई ये साग सब्जी धंधा कच्ची धंधा ते जानथस गा। हाँ। कहूँ महीना में 5000, कहूँ महीना में 10,000, कहूँ महीना में 15,000, कहूँ महीना में ते कुछ रुपया नहीं मिले गा। कोनो महीना में एको रुपया नहीं मिले? नहीं मिले। मैं तोला एक ठीक बात ला बोलहूँ। का बात हे, बता ना गा। ते में तो राजीनामा होबे वो? अई बता ना त गा। बता ना, बता ना गा कथस ते हा? हाँ। ये बता, ते हमर साहब बर ते खाना बनाए बर जाबे वो? साहब बर खाना बनाए बर? हाँ। ले गा, मैं कन सोच विचार के बतात हूँ ना। जाँव त नी जाँव। हाँ, चल दूँ, तबे ते एक ठन मौका पूरा हो सकथे। मोला कहेस ना गा? हाँ, हाँ। मैं जा सकथों गा। जा सकथस? हाँ। त ते बोलथस कोनो महीना में 5000। हाँ। कोनो महीना में 10,000। हाँ। कोनो महीना में 15,000। हाँ। हम 15,000 नहीं देन नोनी। त कतिक देबे गा? एक तो तोला हम तीन टाइम खाए बर देबो। अई खाना देबेच गा। हाँ, हाँ। अउ 15,000 बड़ महंगा होथे वो। हाँ। मात्र हम तोला 20,000 भर देबो। ये तई का होई, बन जे चल दूँ गा। चल देबे? ले चल, चल देबो। दिखत हे। कौन आ गया बे? खाना बनाने वाली। ऐसा बोलना चाहिए ना। ऐसा समझना चाहिए ना। साला बहुत बात बाढ़ ले रहे हो। कहाँ है खाना बनाने वाली? ये दे थे सामने, नहीं दिखा, चश्मा लगा तब हो। उसको अंदर लाओ। ले आ, आ, मोर पाछू पाछू आओ। हाँ का? आओ, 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 आओ। यही है साहब। यही है? Yes sir. क्यों रे हवलदार? जी, जी, जी। इधर आओ। Yes sir. हमने तेरे को बोला था खाना बनाने वाली हो। Yes sir. या खाना बनाने वाला हो। तुम साले सब्जी वाले के घर आए बे? ये साहब हा कैसे हे कथंव? साहब। हाँ? तोला सब्जी वाली से मतलब। अच्छा। ते तोला खाना खाए से मतलब। ओहो, खाना बना लेती है? यही है बनाही साहब खाना। अच्छा, ओ सब्जी वाली। हाँ साहब। खाना बना लेती हो? हाँ। तो तुम्हारा पेमेंट क्या है? ओला हम जानथन ना साहब। कैसे? बात ये है साहब। हाँ। ये ह गली गली सब्जी बेचत रहिस साहब। ओ। अउ एला मैं पूछेंव। क्या? हमर साहब बर खाना बनाए बर जाबे का कहिके। गुड। ये बोलथे मैं चल दूं कि। अच्छा। मैं कथंव कतका लेबे नोनी कहिके पूछेंव। गुड। ये कथे कोनो महीना में 5000। अच्छा। कोनो महीना में 10,000। ओ। कोनो महीना में 15,000। अच्छा। हम कथन 15,000 नी देन वो। अच्छा। बड़ महंगा बताथस। ओ। एक तो हम तोला तीन टाइम खाए बर भी देबो। सही बोले। अउ ते 15,000 कथस, बड़ महंगा बताथस। हाँ। हम 15,000 नी देन। अच्छा। मात्र तोला 20,000 देबो साहब। क्यों रे हवलदार, तो बाप का पैसा बे? ए साहब हा कैसे हो गए हे कथंव? ए साहब। हाँ। मैं तोला पहली पूछथंव। हाँ। पहली 15 आथे। अच्छा। तेकर बाद में 20 आथे। ओ। तब 15 ज्यादा होइस का? क्यों रे अनपढ़, हम बोल रहे हैं ना, 20 ज्यादा है। कैसे मोर से एती तेती हो गए कथंव? ए साहब। हाँ। आपका पेमेंट कितना है साहब? ओह, हमारा पेमेंट पूछे? Yes sir. हमारा पेमेंट है 75,000। 75,000। मान लो बिचारी ला 20,000 भी दे दिही ना, तभो 55,000 बाकी, 55। ओह, हाँ। कोई बात नहीं। ओ सब्जी वाली। हाँ साहब। हम आपको बार बार सब्जी वाली नहीं पुकारेंगे। हाँ साहब। आपका नाम क्या है? देखा तो दाई दीदी हो, मैं हा मोर सही नाम ला बता दूं त ए साहब मोला अपनाए बर इनकार कर दिही, लेकिन मैं जानत हों कि ए साहब कोन ए तेला। इही साहब हरे जे मोर पति हरे, जे मोला दो वचन दे हे, एक तो कच्ची के मकान ला पक्की करबे, एक तो तुम्हारा गोद में बच्चा। ऐसे बात हे कि ऐसे मोर मया जाल में ऐसे फंसा हूँ कि ये साहब के दो वचन ला पूरा कर सकूं। मोर नाम ला पूछे ना साहब। हाँ। मोर नाम तो राधा है, राधा। राधा, वाह, क्या प्यारा नाम है, राधा। हाँ साहब। ये डहर आ, पूरा होही आधा आधा। का होगे गा? वो छोटे से दिखत ना वही दे। वहा दे। हाँ, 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 हाँ। हाँ। वो हमर कंचन हे, कंचन। कंचन ही का है, भोकवा के तरह के किचन रूम कथे गा। हाँ, हाँ, हाँ। अउ यही दे दू ठिक दिखत ना। वहा दे। ये सामने में वो, यही दे, यही दे। हाँ। ये हमर चूल्हा हे, चूल्हा। हाँ। हाँ, वही दे दू ठिक दिखत ना। कहाँ? वही दे, वही दे, वही दे। हाँ। वो हमर गैस, गैस। त कैसे अलग-अलग रख दे हो गा? भड़ांग ले मत फूटे कहिके अलग-अलग रख दो। अब्बड़ दिमाग तोरो का ना। हाँ, सुन ना। का होगे? साहब बर जल्दी नाश्ता बना। सुबह से नाश्ता खा लेथे? खाथे। हाँ। अउ गेहूं रोटी बनाबे। भोकवा का तरह के गेहूं रोटी कथे गा? हाँ, हाँ, उसने पतला पतला वाला बनाबे। चल ठीक है, बनात हूँ ना। हाँ, मोटा नहीं चाहते। ये लो साहब नाश्ता। वाह, नाश्ता ला लिए। हाँ। वाह, क्या प्यारा नाश्ता ला लिए। हाँ साहब। एक नंबर के लगत हे मांस हे। एकदम खुशबू आ, खुशबू। ओ राधा। हाँ साहब। कल इसे और बनाना, हम बहुत खाएंगे। हाँ साहब। हम बहुत खाते हैं। नानमुन महूं नहीं देवातिस गा। वाह, मजा आ गया। कल सुबह हमारे लिए और बनाना। हाँ। अरे, हमारा नाश्ता कहाँ चला गया? ओ, हम जब भी नाश्ता करने जाते हैं, यह भुक्खड़ हमारा नाश्ता ही लेकर चला जाता है। अरे ओ भुक्खड़! Yes sir. और नाश्ता खाओगे? ला दे साहब। पकड़ो। अब्बड़ मया करथे जी हमर बर साहब, हाँ। इसने साहब मिलना चाहिए गा, साहब लगता है गा। क्यों रे हवलदार, जब तेरे को खाना ही था, तो एक प्लेट और मंगा लेते। हमारा नाश्ता क्यों लेकर गए बे? तोला जानना चाहिए, तोला समझना चाहिए। राहत थाना में दू झन हावन, जिए अउ मरे बर। अतका मत देवा देते त का होत? अरे ओ हबर हबर एक झन खावत। अरे ओ हवलदार। Yes sir. जब तेरे को खाना खाने का मन होगा ना, तो एक प्लेट और मंगा लेना, लेकिन हमारा नाश्ता लेकर नहीं जाने का। त तें नी बोल सकत हस, एक प्लेट यहू ल दे दे कि। क्यों रे हवलदार, तुम्हारा मुंह नहीं है क्या? आप मन के मुंह नहीं है क्या? साला बहुत बातें बांध ले रहे हो। ओ राधा। हाँ साहब। नाश्ता तो खिला लिए। हाँ। पानी नहीं पिलाओगी? हाँ साहब। ये लो साहब पानी। ओ, पानी ला लिए। हाँ साहब। सच में पानी ला लिए ना? हाँ। सुनती हो राधा? हाँ साहब। अरे पानी तो एक बहाना है राधा। हाँ। सुनती हो? हाँ साहब। अरे पानी तो एक बहाना है तुमसे दिल लगाने के नहीं। वहा दे, वहा दे, वहा दे। साहब लड़की के हाथ ला धर दिस। हाँ, साहब ह लड़की के हाथ ला धर दिस। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। लड़की तो जोरदार है यारो, मगर साहब को पटाने नहीं आती। पानी ऐसे पिलाई, ये मेहरबानी आपकी, अउ खुदा सलामत रखे रानी, ये जवानी आपकी। ओ राधा। नियत खोटा नहीं तो। अरे सुन तो राधा सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो, तैं मान ले मोर एक बात। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल वो राजा। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल वो राजा। सुन तो राधा सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो, अरे सुन तो राधा सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो। मान ले मोर एक बात। अरे छोड़ो ना रे, इहीच मन पूरा कोरोना फैला रही तइसे लगथे, हाँ। अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अउ दूसरा मन ला देखथों मेरा दिमाग भटक गया। फेर चलन दे साय साय, हमला का हे, हाँ। गोरी मोला चल वो, गोरी मोला ले चल। अरे, एक बात तो मान जा राधा, हम तुम्हें रानी बना के रखेंगे। सुनती हो राधा? बिना बोले तुम छोड़ो नहीं। बानी हवय तोला देखो नहीं। बिना बोले तुम छोड़ो नहीं। बानी हवय तोला देखो नहीं। अरे सुन तो राधा, सुन तो, कल्पना सुन तो, सुन तो राधा, सुन तो, मोर मन के कल्पना सुन तो, तैं मान ले मोर एक बात। नमस्ते मैडम। आई, तें कोला नमस्ते कथस वो? मैं तो आंगनबाड़ी वाली मैडम होही कथों। ये देखथस बहिनी, अपन घर पुष्पा ल नी चिन्हत या। वाह, हमर पुष्पा हरस या। आई? एक नंबर के दिखथा पुष्पा। आई? तें कहे रहिस ना? हाँ। जब तैयार होके आबे। हाँ, हाँ, हाँ। तहाँ तोला टाकीज लेगहूँ कहे रहिस ना? वाह, वो चालू होगे पुष्पा। चालू होगे? दया। चल ना दई। वो चल, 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 गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले। आई, आई, आई। ओए। इकर मन के काय हे, हाँ? इही ह पिक्चर हे पुष्पा। आई, घर में तो रहन त तें कहास पारिवारिक पिक्चर लगे हे कहिके। हाँ। त इहाँ का चलत दई? इही पारिवारिक पिक्चर हे या। आई, इहाँ टूरी टूरा मन चिपके हे। हाँ। ये पारिवारिक पिक्चर बताथस तू? इही ह पारिवारिक पिक्चर हे वो। आई, ले पारिवारिक पिक्चर हे कथस। हाँ। मैं मान गेंव वो। हाँ। फेर पिक्चर के का नाम हे? पिक्चर के का नाम हे कथस? हाँ? पिक्चर के नाम हे होगी प्यार के जीत। अच्छा? हाँ। त हीरो का नाम हे वो? हीरो के नाम हे प्राण। अच्छा? अउ हीरोइन के या? हीरोइन के नाम हे पूनम ढिल्लो। ए दई। त मोर डहर आ ना मोर हालो डोलो। अच्छा। खड़े हस। या? का या? ए मन ला देखेव ना? हाँ, हाँ। त मोला एक ठन शायरी सुरता आगे वो। वो तोला शायरी बोले ला आथे या? त या? ले न बोल ना या। कहो ना। अल्ला बोल, बोल, बोल। आई, चांद चांदनी से होती है, सितारों से नहीं। वाह, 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 वाह। सुनत हस ना? हाँ। आई, चांद चांदनी से होती है, सितारों से नहीं। वाह, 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 वाह। और प्यार एक से होती है वो। हाँ, हाँ। हजारों से नहीं। वाह, वाह, प्यार। मन में पहला लड्डू फूटा। आँखी दिखे कजरानी गोरी, काजर काबर लगाथस वो। चेहरा हे तोर सुघर गोरी, अउ पाउडर काबर लगाथस वो। ओ राधा। ए राधा ओ राधा, दीवाना बना। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार हा। अरे खोजे तोला, नहीं तो मिले हर मोला। गली गली खोजे तोला, नहीं तो मिले हर मोला। खोज डारेंव हाटी बाजार ला। अउ छोड़ो ना रे, माँ कसम मोर आत्मा अब्बड़ खुश हे माँ से। काबर? काबर केथस या? महूँ तोला अब्बड़ प्यार करथों पुष्पा। ए, करथस तो या? बिक्कट करथों या। करथस? अउ अभी भी तोला अब्बड़ प्यार करथों या। करथस वो? है नहीं? का? फेर मैं है ना, हाँ? तोर बर दू ठीक बात बोलहूँ कहिके मन में बसा के रखे हों या। मोर बर? हाँ। का बात हो? का बात? मन मा बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। मन मा बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूँ तोला, सोचे हंव बताहूँ तोला, होवय नहीं मुलाकात। ए, चले। तोर बर दू ठन बात, मन मा बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात, मन मा बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। दीवाना बना तोर प्यार हा, राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार हा। चंदा सूरज के जैसे तेरी आँख वाले वो। चंदा सूरज जैसे तेरी आँख वाले वो। जियत भर छोड़ा राधा अपन बना ले वो। जियत भर छोड़ा राधा अपन बना ले वो। अपन बना ले वो। ये दई, ये दई, ये दई। ए या? काय? ये बस्ती में कइसे बिन मौसम बारिश होथे दई? ये डहर अब्बड़ गरजना के साथ में अब्बड़ पानी गिरथे या। लक्षण तो दिखत हे। दिखत हे ना? त? इही ला कथे या। का कथे या? रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। अच्छा। अरे रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। ए हाँ या। अब ये जगह नहीं बनत हे पुष्पा। आई, एक कोस के नहीं बनत हे। ए चल या। दीवाना बना। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना। ओ राधा। काला कथस मोर राजा? सुनती हो राधा? काला कहे मोर जोड़ी? हम आपसे कुछ मांगना चाहते हैं। ते ये ठीक हे, 50 ठन मांगना वो। मना तो नहीं करोगी ना? काबर करहूँ मोर राजा? सुनती हो? हाँ, बता ना जोड़ी। हमें पप्पी दो ना। का रे वो, तोर नाक के खाल्हे हम भरवा काढ़ी ते हुदराथे। ओ राधा, अरे उसमें ध्यान मत दो ना राधा, एक पप्पी की तो बात है। ओला रापा म नहीं खपड़ देतेस मोर राजा। ओ राधा, एक पप्पी दो, सब काम हो जाएगा। फेर एक घांव भर लेबे मोर जोड़ी। ओके राधा। ले आ, ले आ। ये कोन साहब बना होही कथे माँ से? के दे हवलदार ए, के दे राधा ए, एक कन के कन नजरू नहीं दिखत हे। ओ राधा, हाँ साहब। सुनते हो? हाँ। हमें तुमसे प्यार ऐसा हो गया है। हाँ साहब। 100 साल हो गया राधा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी और कल भी रहेगा। तुम रूठा ना करो, नहीं तो मेरी जान निकल जाए। तुम हंसती रहती हो, कहीं बिजली सी चमक जाए। सकती हो, कहीं बिजली सी चमक जा। सदियों से तेरा मेरा जिया बेकरार था, जिया बेकरार। आज भी है और कल भी है, आज भी है और कल भी है, आज भी है और कल भी है। ए दाई, कइसे कुमड़ा बोड़वा फेंका गे यार। उठा, उठा, उठा। अरे उठो। अरे उठ ना यार। उठाय ल कथों त ते घिल्लाथस। ए दाई। ए वो। ओए। पिक्चर देखे के सुध में। हाँ, हाँ। मैं तो तोला एक ठन बात बताए बर भुला गेंव। का बात ला या? आई हमन गाराडीह बस्ती पहुंचेन ना। हाँ, हाँ। त तोला या? हाँ, हाँ। तोर संगवारी पूछत रहिस। ओ राम नारायण होही, हाँ? उहीच हरे या? उहीच हरे ना? आई? रमायन में जाए बर होही पगली। आई? मैं तो पिए बर होही कहत रहेंव। हैं? मैं कभू दारू वारू पीथों त मैं? आई? त ते रमायन में जाथस या? मैं रमायन में जाथों पगली। आई कब ले दाई? मैं हाँ? हाँ? बहुत छोटे छोटे रहेंव तब से जावत रहेंव या। आई? त या? त ते रमायन में? हाँ। का करथस या? मोला कथस? हाँ? मैं कभू टीका भी कथों। अच्छा। फेर कभू गाना भी गाथों। ये दाई। समय देख के मोहरी ल तक फूंक देथों। आई? ते रमायन में गाना गाथों कथस? हाँ। त ले ना एक ठन रमायन भक्ति सुना दे वो। वह रमायन के गाना सुनहूं कथस? सुना दे। सुनबे वा? सुना या। तोर करा हावे कि मोर करा, तोर करा हावे कि मोर करा, तोर करा हावे कि मोर करा नहीं, तोर करा हावे कि मोर करा नहीं। तोला कहीं लागथे वो? का हे या? आई? बने रमायन भक्ति सुनाही कथों बहिनी, त सुनथों या? का कथे? तोर कर हावे ते हा, मोर कर नहीं कथे या? मैं बने ला केथों पुष्पा। काला बने केहे? तोर कर चश्मा हे पुष्पा। हावे या? मोर कर ये चड्डा भर हावे वो। अरे वइसने बात हे। यही बात आय, अउ का? चल या। चल, चल। आज भी है और आज भी है और कल भी है। आज भी है और कल भी है। ओ राधा। हाँ साहब। सुनते हो राधा? हाँ। आपको हमारे यहाँ काम करते करते पूरा साल भर हो गया है। हाँ साहब। सुनो राधा। हाँ। ले जाओ तुम्हारा पेमेंट। हाँ साहब। ले देखे, एला वह परमानेंट मिले, परमानेंट। मैं हा इही ल कांचथों, इही ल दंदराथों, इही ल कांचथों, इही ल दंदराथों। फेर अतका का मोर बर निरमा बर पइसा नइ मिलत, हाँ। झोंको, झोंको, झोंको। ओ राधा। हाँ साहब। ये लो तुम्हारा पेमेंट। हाँ, चाचा। काय नोनी? ए चाचा। काय वो? ये ले पेमेंट साल भर के, जे मोर ससुराल पहुंचा देबे चाचा। हाँ, ले ठीक हे, बन जी। अरे ओ हवलदार, अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ बेटा। जी, जी, जी। तुम्हारा ध्यान कहाँ रहता है रे? ये दे घर डहर रहेंव साहब। घर डहर रहे हो, बोल रहे हो। सुनो हवलदार। जी, जी, जी। हमारे ऑफिस में एक बड़ा सा दफ्तर है। गद्दा। अरे दफ्तर बोल रहे मूर्ख। अच्छा। एक बड़ा सा दफ्तर है। हाँ, हाँ, हाँ। उसमें एक फाइल है। अच्छा। भागते हुए जाना और लेकर आना, जाओ। Yes sir, yes sir, yes sir. ओ राधा। हाँ साहब। सुनती हो? हाँ। हम रायपुर शहर जा रहे हैं। आप मन रायपुर शहर जात हो साहब? हाँ राधा, हमारा मन हो रहा है कि आपके लिए कुछ लाएं। बताओ क्या चाहिए? सोना, चांदी, गहना, क्या चाहिए? साहब, हाँ? आप मन कइसे बात करथो साहब? आप मन तो मोर लिए पूरा गहना वहना। ओ राधा। गिनवा नहीं मांगों मैं हाँ, ऐठी नहीं मांगों मैं हाँ, मुंह भर बोली मैं हाँ। मयारू राजा, मुंह भर बोली मैं हा मांगों। मयारू राजा, मुंह भर बोली मैं हा मांगों। तैं सब दे डारे मोला, मांगों अब मैं का तोला। तोरे भरोसा मैं हा मांगों, मयारू राजा, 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 तोरे भरोसा मैं हा मांगों। ओ राधा। हाँ साहब। अरे हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं। हाँ। अरे कुछ तो मंगा लो। साहब। हाँ। आप मन इतना जिद करथो ना साहब। हाँ राधा। तो मोर लिए रायपुर शहर से 5 रुपया के इमली अउ 5 रुपया आम। पागल है लड़की, हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं, हमने बोला कि हम आपके लिए कुछ लाना चाहते हैं। वो पगली बोलती है कि 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आना। हमको तो समझ नहीं आया, अब इसे किससे पूछा जाए? ओह, हवलदार, हवलदार को जाकर पूछना चाहिए। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। अरे कबूतर रे। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। घुटुर घुटुर। अरे ओ हवलदार! Yes sir. ये क्या घुटुर घुटुर है रे? नहीं घुटरत हे साहब। कौन नहीं घुटर रहा है? वह परेवा नहीं घुटरत हे साहब। ओहो। हाँ, पुना घर के परेवा नहीं घुटरत साहब। अच्छा, ये परेवा वाली बात है। Yes sir. सुनो हवलदार। जी, जी, जी। फाइल लाए? Yes sir. दो हमको। ये पकड़ो। ओ। हाँ, बैठो साहब। ऐसा पलटाओ ना जी। हाँ, ऐसा पलटाओ। Yes, yes. ओहो। Yes, yes, yes. Good, good. जी, जी। और ये? खदर मसर। कटे, कटे ना साहब। क्या कटे रे? वहाँ पर दस्तखत ला देखो जी। अरे हवलदार। Yes sir. बड़े बड़े अफसर ऐसे ही साइन करते हैं रे। वोला हिंदी में लिखे नइ आय? अरे अनपढ़, वो लोग बहुत पढ़े लिखे होते हैं, इंग्लिश में ऐसे ही साइन करते हैं। ज्यादा पढ़े लिखे ते मन खोदर मोसन, मैं एक नंबर के। अरे ओ हवलदार, तुम कितने क्लास पढ़े हो रे? हम तीसरी पढ़े हैं। इसी कारण तुम नहीं समझोगे। ये मन समझाथे खोदर मोसन वाला। अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ बेटा। जी, जी, जी। सुनो। Yes sir. इधर तो आओ। हाँ, हाँ, हाँ। उस लड़की राधा को जानते हो? जानथन ना साहब। जानते हो ना? Yes sir. तो हमने बोला। क्या बोला? कि हम रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा बोले। हम आपके लिए कुछ लाना चाहते हैं। एक नंबर के बात बोले। तो वो बोलती है। क्या बोली? कि हमें कुछ नहीं चाहिए। वो पागल हे। कोई ओकर जगह में कोई हम रहते ना, का पैर पट्टी, का करधन, का हार, एक नंबर के चूड़ी, एक से एक मंगातेंव ईमान से, वो पागल हे वो। अरे ओ हवलदार। Yes sir. तो हमने जिद किया। हाँ। हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं। हाँ, हाँ। अरे कुछ तो मंगा लो। अच्छा, अच्छा। तो वो बोलती है। का बोलिस? 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आना। अब बनिस ना, 5 रुपया के इमली, 5 रुपया के आमा, ते नहीं समझ सके साहब। अरे नहीं समझे तभी पूछ रहे हैं। हम समझ गए साहब। क्या समझे? हाँ, हम समझ गए साहब। अरे क्या समझे? हमर शादी होइस साहब। हाँ। एक साल के बाद हमर पुष्पा का कथे? क्या कहा? जान जी, 5 रुपया के इमली अउ आमा लानबे किहिस नहीं। ओ। तहन हम फट ले समझ गए। अरे क्या समझे? हाँ, हम फट ले समझ गए। अरे क्या समझे? बोलिए सियापति रामचंद्र की। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम। अवैया हे राम। तोरो गुड्डू अवैया हे राम। तोरे हे गुड्डू अवैया हे राम। राम हो बनवारी हो राम। रामा हो सिया रामा हो, तोरे हे गुड्डू अवैया हे राम। रामा हो सिया रामा हो, तोरे हे गुड्डू अवैया हे राम। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम। तोरे हे गुड्डू अवैया हे राम। तोरे गुड्डू अवैया हे राम। तोरे हे गुड्डू अवैया हे राम। सोज बाबा जा, मैं बता देथंव। सोज बाबा आराम से तो समझे। मैं ह बने नाचत हंव, तुमन वहाँ पंथी डहर ले गा। अउ इसने ढंग के हरे कहो सिया राम। जय सिया राम। तोर गुड्डू आही कहो सिया राम। जय सिया राम। नहीं फेर गुड़िया कहो सिया राम। जय सिया राम। तहन अइसे अइसे हलाबे कहो सिया राम। जय सिया राम। अउ कतक झूले बताओ सिया राम। जय सिया राम। घुटुर घुटुर। ओ, हमसे बहुत बड़ी गलती हो गया। इस बात को हमसे बड़ा ऑफिसर जानेगा तो हमारा तो नौकरी खतरे में पड़ जाएगा। वो खतरे में नहीं पड़े, डायरेक्ट तो प्रमोशन ही प्रमोशन। ओहो, अब क्या किया जाए? ओहो, हवलदार, हवलदार को जाकर बोलना चाहिए। चल, अपन छुट्टी हो या भैया, अपन घर डहर जाना है। हाँ, चलना चाहिए। अरे ओ हवलदार! Yes sir. तुम्हारा कोई छुट्टी नहीं हुआ बेटा। घर नहीं जाबो? इधर आओ। Yes sir. कोई घर नहीं जाने का। अच्छा। तुम्हारे लिए बहुत बड़ा काम आया है। क्या बड़ा काम साहब? सुनो, इधर आओ। उस लड़की राधा को जानते हो? जानथन ना। जानते हो ना? Yes sir. सुनो, उसे किसी घनघोर जंगल में ले जाकर, यस सर। किसी घनघोर जंगल में ले जाकर एक का दो कर देना। ले देखे, आज तक से मैं माछी के माछी मान से मच्छर ला तक नहीं मारे हूँ। ए साहब, हाँ? ये काम मोर से नहीं होवय साहब। ओ हवलदार, तुमसे नहीं होगा? ये नहीं साहब। सुनो हवलदार। ये काम ला दे, पी के उंडा मन ला दे दे साहब। अरे ओ हवलदार। यस सर। सुनो, इस काम को तुम नहीं करोगे ना, इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं साहब, तुही मन हमर दाई ददा हो साहब। हाँ। तुही मन हमर पोसइया हो साहब। अब समझे ना? तुही मन हमर डौकी लइका हो। अरे हवलदार, साला क्या बकते रहते हो? ना सर। सुनो हवलदार। जी, जी। इधर आओ। यस सर। इधर आओ। यस सर। उस बैग को देख रहे हो? जी, जी। उस बैग में बहुत सारा पैसा है। अच्छा जी। बोलो, तुमको कितना पैसा चाहिए? हमर थूक नहीं लीला साहब। 20,000, 40,000, 60,000, 80,000, पूरा 1 लाख। हो जाएगा साहब। हो जाएगा ना? यस सर। क्या करना है? एक का दो। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। यस सर। अगर गड़बड़ी हो गई ना, तो इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं साहब, नहीं हो साहब। हो जाएगा ना? यस सर। चलो ठीक है। बेटा बघवा असन हे, धर के मसक देतेंव तइसे लागथे। हलाकान कर डरिस मोला। दू तीन घाव देतेंव। अरे हवलदार! यस सर। क्या करना है? एक का दो। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। नहीं होना साहब। जाओ तो। यस सर। पथरा वथरा फेंक के मारा। अरे हवलदार! ये दे। क्या कर रहे हो? साफ करत हों ना साहब। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। नहीं होना साहब। हो जाएगा ना बेटा? चलो जाओ। यस सर, जा ना बेटा। अरे बेटा किसे बोले रे? तोला नहीं केहेंव ना बेटा। फिर बेटा? नहीं कहत हों ना साहब। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। यस सर, साहब, साहब। क्या करना है? एक का दो। चलो ठीक है। एकर ले बने तो लंबू असन साहब रहिते। अरे ओ हवलदार! एक का दो। हो जाएगा ना? यस सर। शांति काकर नाम हे वो? भेजबे तुंहर पारा डाल के। ये जतन राम कोनी करी दीदी वो। ये जतन राम रो कोनी करी। ये जतन राम रो कोनी करी दाई वो। जतन राम रो कोनी करी दीदी वो। जतन राम रो कोनी करी। ये जतन राम रो कोनी करही दीदी वो, जतन राम रो कोनी करही दाई वो, जतन राम रो कोनी करही। ए, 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 ए। ते काकर घर के कुमड़ा लानथस या? अई का होगे गा? हमन कुमड़ा नहीं खान नोनी। एक तो नाक कान ह अइसे पुलुल पुलुल करत हे। अई त मैं ते कुमड़ा धर के लाथस। अई मैं अतिक पान हों ते नहीं दिखत हे गा। अतिक पान हों ते नहीं दिखत हे गा करत हस। चल, काकर माटी में बैठ जाबे। ये दे। हाय। अब्बड़ लस लस ले गरुही मां से। अई बैठों त बैठे नी भाय, खड़े होथों त खड़े हो नी भाय गा। ले तेला कइसे टाप से समझाओं कथों मां से, ना मोला बैठे नी भाय, हाँ गा। ना मोला खड़े हो नी भाय के था। एक काम करे कर वो। का होगे गा? ते जइसे निहर के रेंगे कर नोनी। लाज नी लागे गा? लाज नी लागे गा। अई देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहते त एक ठन दू दू ठन बोझा हों यार। दू दू ठिक बोझा हस? हाँ। त एक ठिक बोझा ल घर में नी छोड़ देतेस? हाँ, नारी जात रहते त जानतीस गा। नारी जात रहते त जानतीस गा। सुनत हस वो? का होगे गा? मैं तोला बड़ दिन के पूछहूँ पूछहूँ केथों या। काला गा? फेर आज तक से कभू नी पूछेंव ईमान से। अई बता ना गा। ये बता। हाँ। तोर मइके गाँव कोन गाँव या? अई मोर मइके ल पूछथस गा? हाँ। मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। अउ मोखा में त हमर सगा रहिथे जी ईमान से। हाँ, मोखा में हमर सगा रहिथे। ए बता। का होगे गा? मोखा के ते धुरू साहू जानथस वो? अई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ। ईमान से गा। अउ उही त हमर फूल दादा ए। हाँ। उही त हमर फूल दादा ए वो। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं असोगा रथों नोनी। काकर बेटा हरस गा? मैं यशवनी के बेटा हूँ या। अई, त उही त मोर फूल बाबू ए गा। उही मोर फूल बाबू ए गा। ये दैया, लइका के लिए असन लागिस गा। चपक, चपक नोनी, चपक वो, चपक वो, चपक, चपक, चपक। चल मोर पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े ते परबे गा। ये देखे, पाँव परे के ढंग में मैं तोर ले बड़े हूँ गा कथे। त मैं केदे करके पाँव परँव? अई, ये दे ते गा। त अइसे नहीं रखा? पाँव परत हँव वो दीदी। खुशी रह भाई, सकेलबे गा। सकेले वो। भाई। ओए। काली मेघा के बजार गे रहेंव त तोला का मंगाए रहेंव गा? का मंगाए रहेस या? अई, 20 रुपया गुपचुप लान लेबे कहिके रहेंव गा। गुपचुप ह सिरा गे रहे या। हाँ। मात्र ओकर पानी भर बचे रहे वो। अई, गुपचुप सिरा गे कथस, त एक पाव कुकरी ह नी मिलिस होही गा? कुकरी ह सिरा गे रहे या। हाँ। मात्र ओकर पोटी भर बचे रहे वो। हाँ, त कभू के दिन में बाँचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। एकर सामने में नदिया हे, तेमे जाके ढील देबो। भाई। ओए। एक कन खड़ी करतिस का गा? एक कन खड़ा करबो वो? हाँ, हाँ। ये दई, ये दई। ये दई। एक आखिरी। ये दई, ये दई। सुनत हस नोनी? का होगे भाई? ओ साहब ह ना, हाँ। मोला 1 लाख पइसा दे हे या। काबर भाई? तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव ना। ए, कोई माई लोगन कोई ज्यादा रोथे ना, तीन मुटका अउ दे करो, एक के घाम चुप। सुनत हस नोनी? भाई। ओए। तोरे हाथ में रही, तोरे हाथ में मरहूँ गा। नोनी। हाँ। ते कथस तोरे हाथ में रही, तोरे हाथ में मरहूँ कथस वो। हाँ। अब ते रिश्ता में ते मोर बहिनी हो गेस वो। हाँ भाई। अपन के बहिनी के कोई मर्डर करही वो? मैं तोर मर्डर नी करों नोनी। हाँ। ये कुरुद हे ना। हाँ भाई। इहाँ बड़े हॉस्पिटल हेबे। हाँ। तिहींचे तोला भर्ती कर दूहूँ या। भाई। ओए। एक कन कुर्सी में बइठारतिस का? ये एक कन कुर्सी में बइठारों? हाँ, हाँ। ले, ले, ले। ले, बइठो, बइठो, बइठो। हाँ, सुनत हस? हाँ भाई। अब आगे से हूँ ना पाछे से हूँ, एकदम कलेचुप रहिबे। मैं हा 102 गाड़ी लगावत हूँ, ठीक हे? हाँ भाई। मोर मुँहबारिन कहाँ हे गा? हाँ। पकड़। अरे, एला टेकाथों महूँ। एला दे ना वो। रुक, रुक, रुक। 9009641244। काली बंगला में वो मोर जोड़ीदार, काली बंगला में वो मोर जोड़ीदार। इस गाने को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। कभी भी फोन लगाबे जी ईमान से, फकत और क्षेत्र से बाहर नहीं, फकत बिजी। हाँ, एक घाव लगान दे। 8815995672। जिस व्यक्ति को आपने कॉल किए हो, वो कोई दूसरा टूरी के साथ सेटिंग है। वो दूसरा टूरी सन में सेटिंग हे कथे ईमान से। लगिस भाई। रहा तो। जल्दी लगा न गा। तोरेच बर लगात हूँ, मजाक में नहीं सूत जावे जैसे। हलाकान करथा तहूँ। जल्दी करबे भाई। जल्दी रखबे भाई। ज्यादा होवत ते कैप्सूल ला नहीं खा सकस। हलाकान करथस अउ। रुक, एक बार अउ लगात हूँ मैं, हाँ। 539772009। हाँ। हेलो। हाँ, हेलो। हेलो। Hello, hello. कहाँ से बोल रहे हो? मोबाइल से बोलत हों। हैं? तेरे कहे पागल। अरे, कोई गाँव वाँव का नाम है क्या, पूछ रहा हूँ मैं? हाँ, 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 गाड़ाडीह, गाड़ाडीह। ये कहाँ होता है? ये हा होथे गाड़ा के बेलन तरी। बेलन कहाँ होता है? ये हा हार्वेस्टर डहर। हार्वेस्टर कहाँ होता है? ये कहीं कुछ हम खुसर के दे दें, का कहते बता। अरे बेवकूफ, मेरे कहने का मतलब ऐसा नहीं है। हाँ, हाँ। कुछ काम है क्या, पूछ रहा हूँ मैं? हाँ, हमार बहनी के डिलीवरी वाला बात है ना जी। अरे तो मैं डॉक्टर थोड़ी ना हूँ जी। 102 गाड़ी चलाते हो क्या जी? हाँ। तो 102 गाड़ी को धर के रहो ना जी। कहाँ पर? वो गाड़ाडीह है ना। हाँ। तो बीच बस्ती में आबे। अच्छा। पीपर के झाड़ है। हाँ। बगल के पक्की के मकान है। अच्छा। हाँ, हाँ, पीला पीला कलर के पोता है। हाँ। बस उहीच घर में आना। चलो ठीक है। अच्छा, अच्छा। उठ के कमरिया। कथस हो? ए, देख तो हमर घर ला कैसे चकाचक बन गे वो। ए, देख ले, चना पूजा पाठ ला करवा देतेन का सियान। हाँ। त गाँव में कोई महाराज होही तेला बला लेते। हाँ। ए, कोई ठाकुर होही तेला बला लेते। हाँ। अउ जतिक संग संगवारी बैठे सियान। हाँ। ए, सब झन नेवता देबे। हाँ। अउ सब झन नेवता देबे, देबे सियान। हाँ। अब मोर मितान ला झन भुलाबे। ओ, जम्मो बस्ती भर के ल कहूँ, हाँ, त कहीं मीत मितान ला भुलाहूँ। आई जाना जल्दी सियान। ले जावत आई ले हो, जाओ। महाराज पाँव लगे गा। हमर घर कथा पूजा हे, तोर पोथी पुराण ला धर के आवे हे। ठाकुर राम राम गा। हमर घर कथा पूजा हे, तोर दोना पतरी ल धर के आबे। तहू मन आहू। आय, मितानिन ला। अवय ए मितानिन, अवय, तोला कहत हवं, ए भांचे, ए रोगही सुने घर, मितान ला बता देबे, मितान घर, घर बना हे, कथा पूजा हे कि काय, फटफटी म आहू तोर ददा सन। आबो प्लीज। आबो। आई, कहि डरे। हो। आई महाराज ला कहि डरे। कहि डरे। आई ठाकुर ला कहि डरे। कहि डरे। आई संग संगवारी ला कहि डरे। कहि डरे। अब मोर मितान ला। भुला गे रहे हो। हाँ? वो हाथ दे, भांची बैठे वो हाथ दे। आई, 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 वाली वो। ओकर ददा ल कहि देबे कि क्या होला। तो कैसे मोच मोच कर सकता हो? अचरा बाबा रे। भुला जाहूँ ओ, तोर खातिर किरिया बंधा जाहूँ ओ, तोर खातिर किरिया बंधा जाहूँ ओ। बांध ले, चांद ले, बांध ले, चांद ले, भुला जाहूँ ओ, तोर खातिर किरिया बंधा जाहूँ ओ, तोर खातिर किरिया बंधा जाहूँ ओ। ला, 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 ला। तोर मया। जस बुढ़ाथस तस जवानी बढ़तेच हे तोर वो। मोर जवानी देखे नहीं हे। चला वो। तोर बर मया करेला चानी बाई वो, तोर मोर मया। तोर मोर मया करेला चानी भैया गा, तोर मोर मया करेला चानी। नहीं छूटे मया के गांठा, नहीं छूटे मया के गांठा। तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी भैया गा, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी भैया गा, तोर मोर मया करेला चानी। ए सियान, आई सब झन नेवता दे ते दे डरिन वो। हाँ। आई तो सूरज बेटा कर फोन नहीं लगा हलो। ओहो, जम्मो बस्ती भर के मन आ गे। आई आ गे वो। प्रसाद झोंके बर। हाँ सियान। लइका कर फोन लगा, ये जल्दी लगा सियान। हाँ, हाँ। आई ले लगा, लगा, लगा वो, लगा ये वो। ले, ये ले। आई ये जल्दी लगा ना वो। ये दे चपक। आई, आई तो तोला नहीं आय वो। मोला नहीं आय वो। ये दाई चेक नाती टूरा मन सिखो हे सियान। तोला वो। आई मोला सिखो हे। ले चपक। आई, ले बता वो। चपक, चपक। आई ये ले बता। 1472। आई 1472। 0। 0। सुन। तब ये का हो? सुन के हे वो। ये सुनील के हे। हाँ। आई ले बताओ। 45। 45। 67। 67। हो गए। आई, आई वह नहीं धर, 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 घंटी जात। आई, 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 हेलो। आई, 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 कहाँ पहुँचे बेटा? आई, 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 अभी कुरूद में पहुँचे हस का? आई, जल्दी आ बेटा, जल्दी का। आई, घर में पूजा रखेन बेटा। आई, तो के देखा खड़ी चंडाल। आई, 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 होटल में रे। बर जलेबी खाए के मन होथे बेटा। आई, मन बनातेस का गा? आई, आई, काला के हस रे? आई, तोर दादा बर हान घोर घोरा बना। ओकर ददा के डार हमें ओ जलबेदरी ह नीचे बही वो। आई, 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 सियान। ओए। आई बेटा, तभिन वो कुरूद में हाबे वो। हाँ। चन्ना अभिन डोकरी डोका घर में हाबा। हाँ। आई तोर बर में घर में कर मिर्ची भाजा बना हो। हाँ। आई चन्ना चलो, चलो। चल, चल। ला, ला, ला। आई, आई, चल ना, बैठ ना, बैठ ना। आई, आई, रे, रे, सियान, ये वो। ये घर में गरम मिर्ची भाजा। गे वो। हाँ। हाँ, ये ले मैं अउ बनातेच हों सियान। ये कइसे ठुठुवा दिखथे वो? कोयली के बोली म मन धुन मारे। छाँव म तैं चले आबे ओ, आमा के छाँव म तैं चले आबे ओ। आई, आई, बने लागिस ओ, आई, बने लागिस ओ। आई, ले खा दे, सियान अउ बनातेच हों। हाँ, हाँ, वो। छाँव म तैं चले आबे, अमरैया छाँव म तैं चले आबे ओ, अमरैया छाँव म तैं चले आबे। बाबूजी, ए बाबूजी। आवाज तो हमर चंदा बेटी कस लागथे, पर बिना फोन कइसे अचानक आगे, जाके देखना चाहिए। या, ते कतिक बेर आगे बेटी? पाँव परत हों बाबूजी। खुशी रह, खुशी रह। ये कोन हरे वो? तोर नाती ताय गा। वाह। जा बेटा, नाना पाही ना। अरे मैं नाना बन गे वो दीदी हो। आ भैया, आ, आ। हाँसथे भी। वाह, वाह। वो देख बल्लू। वाह। हाँसथे पूजा बने हे। ठंडा बढ़ गे बेटी, बने स्वेटर वेटर पहिना के रखबे। हाँ, हाँ। बने, बने, बने। तोर नाती आ गे। आओ, अउ सब बढ़िया, बढ़िया बेटी? बाबूजी। हाँ। सब बने बने गा। हाँ। फेर मोर ससुराल पहुंचा देते बाबूजी। कहाँ? ससुराल बाबूजी। कहीं झगड़ा वगैरह हो गे वो? झगड़ा त नी होन बाबूजी। हाँ। काली घर पूजा हे गा। अइसे? अउ दादू के सट्ठी रखे बाबूजी। ओ, त अइसन में जाय लगही बेटी। हाँ बाबूजी। चलबो? हाँ। वाह रे मोर पड़की मैना। 15 साल बाद तुँहर गारडीह बस्ती म आत हों बेटी। बाबूजी, हैं? आधा त हमर सास ससुर के देखे नी आस ना गा। तो मोला ये बता, हाँ। तोर ससुर कतका पान हे? हाँ बाबूजी। तोर सास कइसे, बताबे तब जानहूँ बेटी। बाबूजी, हैं? हमर ससुर हे नी गा? हाँ। नानचुन चार पगती के बाबूजी। अरे दादा रे, 4-1.5 फुटिया हे वो। हाँ। अउ तोर सास हे वो? हमर सास तो आठ पगती के बाबूजी। अरे दादा रे, ते गाँव के मन लिपे बहारे बर निसेनी जरूरत नी परिस हे, हुई लगिस होही, है नी? बाबूजी, हैं? हमर घर में नी, हाँ। हमर सास के चलथे गा। ओकर चलही नी कर भाई, है नी? अब एक दिन बाबूजी, हाँ, हाँ। एक दिन नोनी अइसे, ये हाँ। बइठे ते हाँ। ये हाँ, हाँ, हाँ। अब कइसे कथे मोला, चाची, चाची कथे, त का होगे नोनी, केहेंव बाबूजी। हाँ, हाँ। त डम्फर दादी कहाय कहाय गा। माने बस्ती के मन तोर सास डम्फर घलो कथे वो? हाँ। ते जतका रेती डोहारे, तेन उही डोहारे, उही दिसे लागथे ना। हाँ बाबूजी। अइसे का? हाँ बाबूजी। सुन ना बेटी। बाबूजी, हैं? अउ ते 15 साल बाद आत हस हमर घर। हाँ। हमर ससुर ला बने से पटकबे। वो सारा दबा के पटकहूँ मैं, हाँ। हाँ बाबूजी। सुन ना। हाँ। काली हमन चुलगहन में नाचे हन। गे रेहेन बाबूजी। त दू झन डोकरी मन ला भूत धराइस हे। हाँ। त ओमन तोर सास के नाम लेवो। बाबूजी। हैं? हमर सास के नाम तो पेपर में छपे रहिस गा। ओहो, अउ लइका धर के आगे सोत हो। कहीं नहीं, मैं अब्बड़ डरत हस, काजल लगा बाबूजी। अटल सोधे कथे ते वाला। काजल लगाहूँ। चल, चल, मोहिनी। तोर नैना मारे वो चौकी बान, तोर नैना मारे वो चौकी बान। ई कर बेटी मैं चिल्लात तो है नी। हाँ बाबूजी। अरे कहाँ गा सगा पारा? अवाव। आई, आई, का होगे सियान? वो फेर आहे तइसे लागत बरदिया। आई, आई, आई। आज पुन्नी पुनवास हे। हाँ, सियान। आज भर मत लेग बेरे बेटा बरवाही ला केहेंव। हाँ, हाँ। फेर वो आगे देखत हस। हाँ, सियान। आ, वो नी होइस, मैं काली के दाढ़ी ल बनवा डरे हों। आई बनवा वो ठाकुर आए होही। हाँ, वो। 1 रुपया के पत्ती में चार झन के खोड़हार खोड़हार के बनात बिया। आई, आई, का सगा होही त देखबे जा सियान। डोकरी डोकरा हमन भजिया रांधबो ना, हाँ वो। ते कभू सोसन भर खाबो, कभू खाए नी मिले सियान। हाँ, ले जा कोई कोई आ जाथे सारा मन। हाँ, ले जा देखबे जा वो। कहाँ गा समधी महाराज? कोन गा? अरे, ओ, एक काम कर ना। हाँ। तुँहर कसनी लार दे गाल दुहेर देव का। अरे, वो बरदिहा ल कहे रहे हों साहब। हाँ, हाँ। आज भर बरवाही ल मत लेगबे बेटा कहिके। हाँ, हाँ। उही, उही धोखा म कहात रहे हों गा। अरे दादा, देख सुन के घलो बोलना चाहिए। कइसे करबे, भीतरी डहर रहे हों। सुन ना, ओए। आज 15 साल बाद तोर गाँव आत हों। हाँ, हाँ। तो जोहार भेंट तगड़ा होना चाहिए। अरे अइसे? हाँ। माने आप मन के कहने का मतलब ये है, हाँ, हाँ। 15 साल के जोहार भेंट एक दिन में होना चाहिए। चल, रेडी है नी? चल, चल, धर तो बेटी, सारा बने पटका। बहुत देखा था, मोर सारा मारा कहा तेल देख, अब मोर पावर ला देखे नहीं है अभी। अभी तोला घुमा के फेंकहूँ, शीतला कोप्पर जाबे। ये धर तो वो। बांच गे रिहिस अभी, गंगरेल बांध डहर खुसर गे। नहीं, ये मेघरहन जाए के रस्ता एती हे। ले तो, मैं एला बने खांद ओधाही कहत हों, त तरी डहर खुसरे रहिथे देख। अउ सब बढ़िया, बढ़िया जी। सब बढ़िया। देखे गा, समधी सजन ए बने बने कहत हों, त ये रेगहा एतका टोए। अरे मोर कहे के मतलब उसने नहीं हे गा। हाँ। 1 घंटा तोर घर में आए होगे। ओहो। अउ एक झन हवय तेला कथों जी मैं। अच्छा, तुंहर समधी ला कथो का? बात हरे, हाँ, हाँ। घर डहर हे, बलावत। ले, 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 बला, बलाव। अब वो ये सियान। आ, ये का होगे सियान? हमर घर सगा आहे वो। आई सगा हे? हाँ। आई कहाँ के सगा हरे वो? सूरज के ससुरा हे वो। ताई गजब दिन में आई सियान। हाँ। आई तो समधी सजन कतिक पन पहिली देखा तो। आई, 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 आई। हाँ, कहूँ चल जा मुड़ी मार। अरे मुरकान ला ढाक ना रे फटाका। अब ओसने नहीं कहिस वो समधी सजन आगू में आवे कहिके। आई पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, पाँव पर बेटी, पाँव पर, पाँव पर, पाँव पर। पाँव परत हों माँ। आई, आई, खुशी रह बेटी। पाँव परत हों बाबू। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। खुशी रह वो, खुशी रह। ए, तरिया कते रहा रे दाई हो, तरिया ला कथों। त कहाँ जाथस वो? ये कन तरिया रहा ले निपट के। आई, आई, रहा ले सिया, रहा ले। हाँ। आई जतिक बेर के हो, ततिक बेर के बा। हाँ, हाँ। वही दे बरबट्टी आलू रांधे छे। रांधे। ओगा कइसे मोर पेट ह कुटकुट कुटकुट लागत हे वो। करत हे। तरिया ल मैं निपटतेंव। हाँ। घर डहर ला तुमन निपटतेव का? देखत हो दाई हो, घर में बहू आ गे हे, अब गतर ह नी चलत हे, नाक भर के। आई, आई, या तो सियानी, या तो। ये ले। आई, ये देखा खड़ी हो तो। ये दे। आई, ये देखा खड़ी हो ना वो। ये दे। मैं तोला पूछों सिया, हाँ। आई हमर घर बहू का के रिहिसे, हाँ। आई दू चार दिन बाद मैं मइके जात हों किही, ठीक। आई बने करी, हाँ। अउ साल ह बीत के अपन मइके में रही, ठीक। आई बने करी, हाँ। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आई, हाँ। आई बने करी। हाँ। ते घरो ना पड़े का खर्चा लगा, मैं कथों एला शरम नहीं तो का जाता नहीं होई ना। ते बने बने पूछो, एक तो बने बने समधी सजन मा तो वहू नहीं मानू पे। अरे बाप रे, धरती का बोले हे जी, खतरा हे माँ कसम। अउ कहाँ बाएं बाएं इच्छे से करथे माँ कसम। रहा रे कंकाली, रहा। दे रहा ला रे, दे पूछ जाओ। देखत बले देखे समधी सजन ला। अब मोला हिम्मत नहीं होत ऊपर में चघे के, धरती काठी कर ले बाबा। देख ले, एला शरम नहीं तो करता दन नहीं हे। पूछत हों, पूछत हों, पूछत हों, पूछत हों। हाँ, ते पूछ हो जावा। पूछत हों। ते जा ना जा। ये ले। ये समधी, ये कन तोर बाई ल धान दे कथों घर में लेके मैं। फटाका बरोबर मोर हुदन डारी। ए समधी महाराज। ओए। अइसे दबा के रख। ले काय बता। आज तोर समय मिलिस जी। ओए। दादा, वो डहर बाई ल देखबे ठाह लो फूटथे। अउ समधी ल देखबे तो। सुनत हस? ले बता। आज तोर समय मिलिस का कथों गा? ए समधी महाराज, ओए। जबान संभाल के बात कर, समझे? तोर बेटी हा, हाँ। मोला किहिस बाबूजी चार दिन बर मइके जा। ओला ते जान। आज साल भर बाद आवत हे। हाँ। संग में बच्चा धर के आत हे। हाँ, हाँ। जइसे आहत तइसे चले जा। अच्छा। मैं तोर बेटी नहीं रखों। ए समधी महाराज, सुन। ओए। मोर बेटी मोर घर में आ जइसे। आ जइसे? तोला यकीन नहीं हे? हाँ। ए हमर बहिनी भइया मन ला पूछ ले। हाँ। आते साथ मोला कथे, हाँ। चल बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे किहिस। अइसे? मैं पूछेंव कोई झगरा वगरा होगे वो? नहीं हो। नहीं बाबूजी, नवा घर बनान तेकर पूजा हे किहिसे। नवा घर बना हन एतका। अच्छा। पूरा पूजा हे, प्रसाद झोंके ला हे सबो झन। त अमराए ला हम का गलत करे बता मैं तो। वइसन नहीं कहत हों। हाँ। तोर बेटी ह मोला किहिस बाबूजी। हाँ। चार दिन बर मइके जात हों। बढ़िया किहिस। आज साल भर बाद आवत हे। अच्छा। साथ में बच्चा धर के आवत हे। हाँ। मोर बेटा गे हे नौकरी में। हाँ। मैं तोर बेटी नहीं रखों। अच्छा। जब तक मोर बेटा नहीं आही तब तक हाँ। जइसे आहत तइसे चले जा। अइसे का? हाँ। मतलब ते रखबे नहीं करस? नहीं रखों जी। ए समधी, ए। ते अगर पानी वाला हस ना, हाँ। मैं गरम पानी वाला, समझे? महूँ हरों कोपीडीह वाला, हाँ। हमर कर कोपीडीह जी, मउहा दारू मिलथे। ये दिन भर पी पर रथे, नाचा के दिन उठा के लाथन एला। ए! फालतू बेइज्जती मत करवा। तोला रखे लगही, मन रखे लगही। नहीं रखों जी। बने यार। नहीं रखों। बने यार। नहीं रखों। बने यार। नहीं रखों। देखा, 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 असली समधी सजन ला। हाँ, अइसने बनत होही। तोर बेटी का टिकट मोर घर में। दो दिन लेगत रहो। का छुआही बा? छुआ जाही। लास्ट में मिला के। एका बेटी का टिकट मोर घर में। नहीं, छुआ जाही, छुआ जाही। का छुआही बा? देखत भले देखत समधी सजन ला। हो गया तो हो गया। अरे, तिया ना रे, फटाका। मला तानी हुआ। अउ कहाँ खतरा देता। अरे, तोला तो होत होही बने। तोला बने लागत होही। अरे, उड़ा, उड़ा, एती आ ना रे फटाका, समधी से जना हे, छुआ जही ते बस्ती मोर माँ कसम, मोर पैंट के बटन मन टूट गे, तोला काला बताओं। अभी कहाँ टूटे हे? डंपर ले घिस पिसा जाबे। रोगही के तर के हो। मोर पैंट के बटन मन टूट गे। इही पाय गाँव के बनल 12 चक्का का। हाँ! ए मोला कहत होही, कहत होही। समधी हरो, समधी हिसाब से बात ला करो। ये 12 नहीं, पूरा 16 चक्का हे, माँ कसम। हमरा के मत कहो। सबो पैंट मन के बटन मन टूट गे ते कइसे पहिन? बाई हो ना तोर जइसे हो। हाँ, पापा ले जा तोर बाई के बने। हे समधी महाराज, ओए! सुनत हस? हाँ। अरे मोर बाई होतिस ना। हाँ। मोर बाई होतिस। हाँ। इही कर खड़े खड़े नचवातेंव समझे। ये कारण ठंडा कोई बाई पाही गा। हाँ। ये समझे। ओए। ये ले मोर बाई जमा। आई, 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 आई। त मैं तो मला कथों, हाँ। तोला शरम नहीं, तोला नहीं होही वा। का समधी सजन मन नचवाही ये करवा। हुरहा मुहडाही। हुरहा, हुरहा। तुम्हारा नहीं ये शरम। सुन। हाँ। नहीं रखस का? नहीं रखों। नहीं रखस? हाँ, हाँ। मैं पंचायत सकेलहूँ यार। पंचायत सकेलबे? हाँ। के गाँव के? 18 गाँव के। 18 गाँव के सकेलबे? हाँ। 22 गाँव के सकेल ले। अरे बाप रे। ये मेछर रक्का बिगड़ही। सुन। हाँ। पंचायत सकेलहूँ। हाँ। पंचायत में नहीं मानबे। हाँ। कुरुद आज नजदीक हे। ये दे दे। थाना में मोर दोस्त रथे। हाँ। थाना में लेके रिपोर्ट करहूँ। रिपोर्ट करबे? अउ थाना में नहीं मानबे। हाँ। रायपुर के सेंट्रल जेल देखे हस नहीं? देखे हों। त सेंट्रल जेल में लेके दोनों कोई ओइलाहूँ। अइसे? ते जांता ल घुमाबे। हाँ। वो तो डंपर कोदो ल डारही। ए दाई! रंग रंग के, रंग रंग के गोठियाथो। आई मोरो बेटा पुलिस में हे। हो। आ पुलिस ला बलाबो कही कथो। हो। आई कहते पुलिस वाला पूरा बच्चा। अरे दादा रे। तुमन ध्यान दू बात ल ना, ये डोकरा घलो अइसे करत हे अउ डोकरी घलो अइसे करत हे, मतलब साफ जाहिर ये मन खेलही कबड्डी। एक काम करो, ए! ए! ते हा मोर बाई देख के सीटी मत मार। अरे तोर बाई देख के सीटी नहीं मारों, तुमन पिटी पिटा होत हो त हमन गांव भर रेफरी कइसे भइया? चल रेडी। तोला सीटी मारना हे, ओढ़ हर जाके सीटी मार। सुन। हाँ। तोर बाई ल चेता दे, भागही मत। हमर बाई कहाँ चोरी जा? अउ तहूँ मत भागबे। नहीं भागन। लुकाहू मत। नहीं लुकन। मैं तोर मेछा ल अगर नीचे नहीं कर दूँ ना, हाँ। त मोरो नाम धुरू नहीं, समझे? हाँ। मैं पंचायत सकेलत हूँ। हमू तेली एंड कोपेडीह ल पुराना बात हे। हाँ, पीबे जा। हाँ। सकेल ले, सकेल ले। ए गाँव के सियान मन मोला देख के थर थर कांपथे वो। बला ले, बला ले। काबर नहीं कांपही, तोर तो आवाज ह मोटा हे इसने। बिना माइक के गली गली बोल देबे, कांपही नहीं का? हाँ, काकर बाई हे? मोर बाई हे। ए! काकर बाई का, अब तोर बाई का, काकर बाई हे का, मोर बाई हे, आय रहा। हफ्ते से गोठिया नहीं, समधी ल घलो। अलवा जला मन थोरी पाही अइसन बाई। हाँ, नहीं पाही तिही पास करम छंडा बने। अउ का हे? चल ददा हो, पंच अउ सरपंच के पटरी के मोर जरूरत हे, पर आवाज लगात हों। ये सरपंच बहिनी, पंच बहिनी कना हो? ये सरपंच बहिनी। ये सरपंच बहिनी। का होगे महोदय? अरे, अरे, आपे मन सरपंच हो? नमस्ते, नमस्ते। ये गांव के आपे मन सरपंच हो? मोला आप मन के सहयोग के जरूरत रहिसे। आप मन कहाँ के हरो? मैं मोखा रथों मैं, हाँ। अच्छा। हाँ, मोला पंचायत अउ पटेल ला घलो सकेलना रहिसे। पटेल ला? हाँ, हाँ। आवाज लगा लेव। हाँ। आते छोही। ये पटेल भैया, ये पटेल। अब्बा! पटेल। हमर गांव के पटेल कथो का? हाँ, हाँ, हाँ। इही हरे हमर गांव पटेल। त तुंहर गांव में दूसरा आदमी पटेल नहीं मिलिस होही गा? अरे दादा रे, खतरा हे माँ कसम। ये का समझ में कर गोठ ला बाबा हम यार। इही पटेल हरे? हमर गांव के ई पटेल हरे। खसवा हे। माँ कसम खसवा हे, तइसे लागथे भैया। का कथे? का बात हरे? बताओ कहाथे। अब तुमन समझहू एकर भाषा ल, हम का समझबो? काबर नहीं समझही? अच्छा, अच्छा। जे बात ल बताहू ना, न्याय करी। ये मुंह नहीं चले। ए कहाथे, हाँ। मुंह तो नी चले, हाँ। लेकिन कान ह ना बखूबी सुनाथे। सुनाथे कथे। अच्छा, तब तो जम जही कारोबार, है नी? हव, एकर पोसागे खाता है। बात है। जल्दी बताओ कहाथे। अच्छा, अच्छा। बात अइसने पटेल दादा, मोर बेटी ल इहाँ देव लमसरे घर चल, तुमन जानत हो। कैसे करते हैं ये? ये आता है। कैसे कथे? ओकर के एक मतलब हे। हाँ। ए गांव के ना, हाँ। वहू जानत हे। अच्छा, उहू मन जानत हे। हाँ। अब्बड़ दिमाग वाला हे भाई। अब्बड़ दिमाग। तब मैं मोर बेटी छोड़े बर आ हूँ। हाँ, इहाँ, इहाँ। हाँ। ये मन का कथे? हाँ। नी रखन कथे। हव। खतरा पटेल हे दादा। अब कैसे हो गया वो? राम राम पटेल। हाँ। हाँ। तो डोकी दाई वैसा नहीं कहा बेटा। अरे कैसे करथस रे? हाँ। अच्छा, ते नानचिन रहस बेटा, त तोर डोकी दाई तोर चूमे रे। ते आज चूम देस का रे? नहीं कहा रे, नहीं कहा। डोकी दाई वइसन नहीं कहा बेटा, हाँ। खतरा पटेल तुंहर गाँव के दादा हो। नमस्ते ना? ओए, नमस्ते मैडम, नमस्ते, नमस्ते। कैसे? ओए। तोर बहू ला काबर नी अपनात हस? मोर बहू ल एकर सेती नी अपनात हों सरपंच महोदय। काबर? मोर बहू 4 दिन बर मइके जात हों कि। अई बने करिस लइका हा। आज साल भर बाद आवत हे। अच्छा। आवत भी हे, संग में बच्चा धर के आए हे। हाँ? मोर बेटा गे हे नौकरी में। हाँ? त कैसे अपना लुहूं कथों? अच्छा। हाँ। त तोर बहू घर में अइसे? हाँ। त तोर बहू ल पूछे हस? ओतकी ल अतनी पूछे मोह ले। अई, कस ओ बेटी? हाँ। साल भर ले ते कहाँ रहेस? हाँ। अब अभी कहाँ ले आथस कहिके? नहीं पूछे महोदय। नहीं पूछेस ना? हाँ, हाँ। त तेहा नहीं पूछे, ते नहीं पूछे। हाँ। त डम्फर नहीं पूछतिस। ए दाई! रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। आई, आई, आई। आई मिही वोट दे त सरपंच ल जीते हो। अब मोरे घर आके सरपंच ल देखात हो। आई जाना गांव भर जाओ, गांव भर जाओ। काला? अब सरपंच ल देखा ना वो। हाँ? आई नहीं जाना था, नहीं जाना था। काला जाना था? आई रात दिन काला नहीं जाना देखो था? जावत रहे, हाँ। आई सरपंच में जीता त तोरा भाव जाग के का? ते देख तो बहिनी, आई, आई। मोला बतात हस, ते बतात हस। हाँ वो। तोरला नहीं जानन का? आई मोला का जाने सो? आई, एकर चाला में बतात हों भैया। पहिली बना कहाँ गए रहिसे? करही बदर में। कैसे वो? डार ह नी गलिसे, त डोकरा बर आ रहिसे। अबे डोकरा, डोकरा, ए तुंहर गांव के सरपंच ना, प्रदीप निषाद गा। तेकर बर खुसरइया रहिसे। कैसे वो? आई झूठ बोलथे जोड़ी, झूठ बोलथे वो। अच्छा, तेहा काला जानबे? काला? ते सबर दिन के डइकी बुद्धि। आई? आइए दीदी। हाँ? आई आ तो या। हाँ बहिनी। तहूँ इकर घर में नियाय करे बर आहस बहिनी। हाँ। तहूँ दू चार बात ओ डम्फर ला नी कहस या? बोलो बहिनी, लेकिन एकर मुंह देख तो मार लाई पापड़ असन हे। हाँ। आई सुनत हों, सुनत हों दीदी। हाँ। अउ देखत घलोक हों, अउ तहूँ मन देखत बहिनी। काल एक दिन में का घर की स्थिति का रहिसे, अउ आज का हे। इन तो कहते बहिनी, छा बर खपरा नहीं, अउ बजा बर दफरा नहीं। अउ जब ले बेटा पुलिस में गे, ये डोकरी डोकरा के रुतबा कस आ गे। आई, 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 आई। ये पटेलिन के चलिस वो। रात दिन नवल गला मुरई ल बेचत हे पटेलिन। त का मोर घर कांदा ल बेचे ला हे? त धंधा लोटिन चला, मोर घर मत चला। अरे, एकर हाल मैं जानथों महोदया। अच्छा? हव। आप मन जानथो महोदय? हव, हव। अब आपके साथ साथ ना, हाँ, हाँ। ये पूरा बस्ती ल बताओ। मैं बता दाई दा हो समधी ला कैसे तेला, येला पूरा पूरा 22 झन हो गे। रंग रंग के मत कहो, समधी हरो, समधी हिसाब से बात ला करो। 22 में 23वां ते हस। आई नो हे राजा, झूठ बोला जोड़ी। अउ 24 में कोन हे बताओ? अउ कोन हे? माइक वाला घर ले गई है, पूछ लो। अच्छा, वैकेंसी खुले हे, सब फॉर्म भर ले। अउ 25 में कोन हे? हाँ। वो प्रदीप निषाद सरपंच। अच्छा। सुबह कन तय छे कतो का। हाँ, वाह। ये नो हे जोड़ी, झूठ बोलत हे वो। एक काम कर यार। हाँ। समधी मन मोर बात ला मानबे? का बात हे बतान गा? मोर बात ला मान लेते हैं। लेन भाई, समधी सजन अस कैसे नहीं मानहूँ? एक काम कर, तोर बाई घोलन के पापा ले जा। देखे गा, समधी सजन हे मान लूँ कहाथों, त तोर बाई घोलन के पाँव पर ले कर। लमसेना? ओए। घर में चार झन सियान सकलाय हे तुंहर। हाँ। एकात कन इज्जत हाबे सियान मन के? इज्जत तो हाबे गा। का इज्जत हे? नहीं कहूँ त सुबह कर ला देबो, कुरुद वाला ले। हमन तोर दारू मंद पीने वाला नो हरन। त अउ कइसन इज्जत कथो, कथो? कभू भी हमन साहू समाज में मीटिंग रखथन। हाँ। ये पूरा बस्ती के मन आथे। हाँ। एक दिन भर नहीं आस। आय? त मैं तोला कथों वो, हाँ। रात दिन 10,000 अउ 20,000 धरा धरा के भेजथों। हाँ। ते पैसा ल कहाँ करथस वो? वो दे सियान बैठे हे। आई, आई, ये चश्मा वाले? हाँ, आई, एक कना कुरुद के नहर डहर जाबो कि तहू डहर। आई, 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 आई। ओकरे सेती कथों सियान, हाँ। वो पिए के मारे मोटा गे, हाँ। अउ ते बिना पिए के सगड़ा गे। ते आज के बाद के पिए खाए के तो तोर खाए पिए नहीं देवों। अब के बाद पियई बंद, खवई भर चलही। एलम से ना। ओए। हमन तुंहर घर में, हाँ। तुंहर डौकी डौका के, हाँ। झगड़ा सुने बर नहीं आहन ना। त हमन कहाँ झगड़ा होथन हो? आय? हमन तो प्रेम से गोठियाथन। तेला ध्यान लगा के सुनबे। ले बता। आय? हमर साहू समाज में कभू भी मीटिंग रखथन, हाँ। तेह नहीं आस। ले ना, कइसे करबे? समाज में का नियम बनत हे, का नीति बनत हे, हाँ। तेला ते नहीं जानस। उही तो सब बात हे सरपंच महोदय। आज चार समाज में हम जातेन अउ समाज में का होथे, का नीति हे, का न्याय हे, हाँ? का चर्चा होथे, ओला हम जानबे नहीं करन रे भाई। समाज में आतेव, हाँ। ये सब नीति नियम ला जानतेव, हाँ। अगर सब चीज ला जानतेव ना, हाँ। तुंहर घर में चार झन सियान सकलाय जरूरत नहीं पड़े। बिल्कुल सही बात कहाथो सरपंच महोदय। आज बैठक में जातेन, हर चौराहा चौराहा में बैठ के सियान मन के बात ला धरतेन, त आज हमर घर समाज सकलाय के जरूरत नहीं पड़तिस महोदय। अच्छा? हाँ। चल, देर से ही सही। हाँ। पर तुमन ला याद तो अइसे। हाँ, हाँ, ले कइसे ते नहीं पूछे, ते नहीं पूछे। हाँ। तोर बेटी ला? हाँ। मैं पूछत हूँ। ले पूछो ध्यान लगा सुनबे। हाँ, हाँ। ए बेटी। हाँ चाची। आ तो या। हाँ। ये का बात हे? ते सही सही ये समाज ला अउ तोर सास ससुर ला बता या। चाची। हाँ? मैं मोर ससुराल से दू चार दिन बर मइके जाहूँ केहेंव चाची। हाँ बेटी। त दादू के पापा के ड्यूटी कुरुद थाना में चाची। हाँ भैया। त दादू के पापा के साथ में कुरुद थाना में साल भर ले रहेंव चाची। अच्छा। अबे दादू एक नाती हे चाची। सुनत हस रमसेना? ले तो भला, वो कुरुद थाना में जाके बेटा बहू मन खदर मसर हो जाही, तेला हमन का कर डारबो? अब कहाथे, सही बात यार भाई। अब बेटी। हाँ चाची। ये बात बताथस ना? हाँ। त ए बात के बारे में कोन कोन ला खबर हे? ए बात के बारे में चाची। हाँ? मैं जानत हूँ। हाँ? ए दादू के पापा, अउ एक झन हवलदार चाची। हवलदार घलो जानत हे ना? हाँ। रमसेना? ओए, ओए। सुनत हस? हाँ। ये बात ला तीन झन जानत हन कहाथे। बतात तो हे रे भाई। बेटी मन हा? हाँ। त अभी तोर लइका ल बला, कहाँ ड्यूटी में हे तेला। अइसे? तभे नइ आय होही। तुरंत बलाय लागही। तुरंत बला। ये पटइल घलो हड़बड़े हड़बड़ करथे भाई। ए बैरी बैरी बर विकार हो गे रे। हमर देश हा महान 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 हो गे रे। माँ, ए माँ। आई, आई, आगे बेटा। हाँ माँ। पाँव परत हँव माँ। आई, खुशी रह बेटा। ए दे माँ भीख। पाँव परत हँव। खुश रहो। माँ। आई, का होगे बेटा? ए माँ। आई, का होगे गा? जब मैं नौकरी से आहूँ, त मैं तोर पाँव परे। आई, परे तो। तोर पाँव परे के बाद में एक झन लड़की गोद में लइका धरे। हाँ? मोर पाँव परिस ते कोन हरे माँ? आई, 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 एला नी चिन्हेस गा? नहीं माँ। आई, मैं तोला का केहेंव बेटा? हाँ माँ। आजा बहू लेवा के लानबे कहिके केहे रहेंव। हाँ। त अभी हमर घर में खड़े हवे बेटा। हाँ। त हमर घर के बहू होइस का गा? लगथे माँ पगला गे। अरे, कइसे होगे गा? कस माँ? हाँ बेटा। मैं तोला पूछथँव वो। कइसे गा? जब मैं नौकरी गे हँव, गे हँव। त एके झन गे हँव ना? एके झन गे हँव। मोर साथ में कोई नइ गिस ना? हाँ बेटा। अउ ये गोद में लइका धरे ते काकर ए? आई, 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 आई। यहू चंडाल हे त वहू रंग रंग के गोठिया डरही। वहू तीर समधी सजन हे त वहू रंग रंग के गोठिया डरही। त रहा ले बेटा, रहा ले। हाँ माँ। आई, तुँहर बात मन मोला समझ नइ आत रे। हाँ। ये बगल में तोर दादा खड़े, जा ओकरे से गोठिया ले, जा। ठीक हे माँ। बाबूजी। ओए। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। बाबूजी। ओए। जब मैं नौकरी से आहूँ, हाँ, हाँ। त मैं माँ पाँव परे हँव। परे हस। माँ पाँव परे के बाद में एक झन लड़की गोद में लइका धरे हे। हाँ। ओ मोर पाँव परे ते कोन हरे बाबूजी? अच्छा, ओ नानचिन लइका धरे तेला कथस बेटा? हाँ बाबूजी। ओ तुँहर घर बहू हे गा। लगथे बाबूजी भी पगला गे हे। देखत हो दाई हो, बाप हा लइका ला कतका पढ़ा लिखा के बड़े बढ़ाथे। अउ बड़े बाढ़ के कोई बने बने बन के नौकरी चाकरी लग के, अउ नौकरी चौकी डहर कहीं कुछु होगे, दाई ददा पूछत त दाई पागल होगे, ददा पूछत हे, ददा पागल होगे। अरे कुरुद के दतार में लेग जबे, तोर दाई अउ ददा ल छाल मत भंडार में। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तोर थाना में कोन कोन रहे हो रे? ओ बाबूजी, थाना में बोलथस बाबूजी? हाँ। एक मैं रहेंव, हाँ। अउ एक हवलदार रहिस हे। हवलदार रहिस हे? हाँ बाबूजी। कस बेटा, वो खाना कोन बनाय गा? ओहो बाबूजी, हाँ। खाना तो पूरा हवलदार बनात रहिस गा। अइसे? हाँ। दू झन रहे हो बेटा? हाँ बाबूजी। सुनत हस? हाँ। वो हवलदार ला तत्काल बला। हाँ बाबूजी। अभी दूध के दूध अउ पानी के पानी होही बेटा। ठीक है बाबूजी, तुरंत बला बेटा। हाँ बाबूजी। दाई वो दीदी वो, दाई वो दीदी वो, जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, महूँ ह देवत हवों ले, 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 ले। वाह, फूल दादा। ओए। पाँव परत हँव। खुशी रह बेटा, उड़ा रे। पाँव परत हँव। ते कोन हस रे? आ देख के रे, 16 चक्का हे, रमन दी बतात हँव मैं। पूरा डंफर हे ईमान से। Dumper, dumper. पाँव परत हँव सियान। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव दीदी। खुशी रह भाई। नमस्ते साहब। नमस्ते। ए धर। त ये का हे रे? तो नहीं दिखत हे। ये का रे कथँव? का दुख ला बतावँव बेटा? कइसे लागत फूल दादा? मोला बने लागत हे रे। एकाध ठिक कैप्सूल ला निकाल लेते। खाली कैप्सूल वाला ते। 15 दिन होगे मुड़ी टेका के बइठे हँव ते ह। त अइसे मुड़ी ऊपर डहर नहीं रख सकस। तोला हरियर सूझे बिया ह। मैं जानत हँव का कर होवत तेला। अरे दादा, तोर दीदी ल अमराय बर आए हँव इहाँ। बने काम करे। जोहार भेंट पानी वानी सब बढ़िया दिस। हाँ। ए का कथे बठवा ह? ये मेछर्रा। जइसे तोर बेटी ला वइसे वापस लेग जा कथे मोला। अच्छा। अरे का बतावँव, ये थी ये। हाँ। वो बगल में हवे नी, वो दे। काय रे? आलू चना ल मार खा के बेट मानना नहीं हे। कइसे करत रे? फस ले कर दिस। आवाज माने साफ नहीं हे, नहीं? नहीं हे। अरे गली गली कुदा हे मोर बेटा, तोला का बतावँव रे? तोला गा? अरे खतरा। अच्छा। वहाँ कर हमर बहिनी कथे बइठ भइया किहिस ओकर। हाँ, हाँ। वो कैमरा के वो पार कुदा हे। वो पार ले गा। अउ अइसे अइसे वो करे। ये हाँ। अरे खतरा का होता। तो नाक के छेदा डहर कोई खुसर जाथे। बाँच गे, अइसे छेके होता, बाँच गे। अइसे का? सुन ना रे। हाँ, हाँ। इकर मन के आँखी मोतियाबिंद हो गे हे। इकर मन के का? डोकरी, डोकरा अउ छोकरा के में। हाँ। त ए मन ला नहीं कुरुद के अस्पताल में भर्ती करबो। हाँ, हाँ, हाँ। सबले पहली ऑपरेशन होही डोकरी के। डोकरी के। तो डोकरी के में नहीं। हाँ। कुकरी का। हाँ। कइसे कर दे, कइसे कर दे रे? कइसे होगे रे? डोकरी दाई चूम परे। कइसे कर दे? डोकरी चुमा गे। बाप रे, बइहा के तर के। नानचिक रहेंव गा। हाँ। मार अइसे झुलाय। हाँ। अउ किटकिटा, किटकिटा। वाह, ऊपर गड्ढा हे रे। पूरा गड्ढा हो गे, समझ गेस नहीं? त गा। सुन ना रे। ओए। सही में चूम देस रे। हो गे। बने कर, बने कर। अउ देखत रबे। हाँ। छेक के रखबे। सुन ना बेटा। ओए। तोर थाना में जो भी घटना होय बेटा, हाँ। डोकरा लेकर बला, हाँ। अउ साफ साफ बता रे। ये मेछर्रा ला। हव, हव, हव। एती आ डोकरा नहीं तो। का होगे रे? ये कर नहीं रहस। अउ टिंग, टिंग, टिंग जाथस। हाँ रे, ये दे। हमर थाना में का होही तेला हम जानथन। एक नंबर के पिक्चर चलत रहिस। का पिक्चर रे? का पिक्चर कथस ते ह? हाँ। हमर थाना में ले पिक्चर चलत रहय बाबा। का पिक्चर? आ मोर गले में लग जा। देखे गा, एकर थाना में का होही तेला ये जानही। एक नंबर पिक्चर का, पिक्चर के नाम कबे त आ मोर गले में लग। दाजी, देख ना झपा जबे। अरे, ओए। त वो पिक्चर में कोन कोन रहय बेटा? वो पिक्चर में रहय अमिताभ बच्चन। हीरो में अमिताभ बच्चन? त गा। अउ हीरोइन में गा? हीरोइन में रहय रेखा। देखत हस गा, पिक्चर में कोन हीरो कबे त अमिताभ बच्चन। हाँ। हीरोइन में रेखा। दाजी। अरे, ओए। त ते कहाँ रहे बेटा? मैं अइसे कपाट डहन ले देखा। तोर चोथ ना, कहाँ रहे कबे कपाट डहन ले देखा। हाँ। अरे, ओए। मोला समझ नहीं आत बेटा। हाँ। मोला छत्तीसगढ़ी में बता रे। त तोला छत्तीसगढ़ी में बतावँव? हाँ। त एक काम कर। हाँ। ते बन जा सीधा रेखा। हाँ। अउ मैं बन जथों अमिताभ बच्चन। मैं नहीं बनों दादा रेखा मेखा। अब ना डोकरा। अब ये मेछा ला रे, मेछा ला। ओला तोप दे। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। माने बनना जरूरी हे। तब। छत्तीसगढ़ी में बनही। हाँ, हाँ, उही डार घुच। हाँ। हो गे? ए, ठीक हे। हाँ, चल मोला आँखी मार। तोला आँखी मारों? आओ। दे दूँ, मैं बता देथों। आँखी मारे ला कहाथस रे? त आँखी मारे जब अइसे लिब लिब मारना का, अइसे अइसे वाला। अच्छा, वो लिब लिब आए वाला रे? अइसे झटका वाला। अइसे वाला? हाँ, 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 हाँ। ले, ले, ले। हाँ। ले चल। उती घुच। ये दे। राहत तो। उही कर घुच। ये करा। हाँ, हाँ। हाँ, ले। अब मैं चालू करत हूँ। ते चालू करत हस? अब ते दौड़बे मोर डहार। अइसे? है नहीं? हाँ। अब मैं तोल झोंकहूँ। ते मोल झोंकबे? हाँ, मैं तोल झोंकहूँ। अब मैं कते रहत हूँ? ओ राधा, दीवाना बना और राधा, राधा, ओ राधा, दीवाना बना और राधा। अलीगढ़ खोलिया तोला, नहीं तो मिले चरस मोला। अलीगढ़ खोलिया तोला, नहीं तो मिले चरस मोला। खोज डारो भाई, बाजार ला। अरे! दीवाना बना और प्यार। अरे! राधा ओ राधा, दीवाना बना और प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना। अरे नइ बनों दादा, रेखा मेखा, यहाँ का हला कहाँ रे दादा? यहाँ मैं नइ बनों भैया, रेखा मेखा। ए रेखा। ओए। ए वो रेखा। ओए। तो लुगरा छटक दे वो। अरे। ये तो नहीं दिखत हे। खोज रे। अरे खोज रे। मार ला झरंग ला झरंग कूदाथस। खोज बेटा, खोज, बागल ला खोज रे। निहार, निहार। ये ले। खोज। अरे! अउ चपरासी टेकाथे ते देख दिया। नमस्ते साहब। नमस्ते। घुटुर घुटुर। 100 साल पहले। ओ, हम समझ रहे थे कि इस बात को कोई नहीं जानता, लेकिन इस बात को तो पूरा हवलदार जानता है। ओ, अब क्या किया जाए? हाँ, हम उस समय पे बहुत पैसे दिए थे, उसी प्रकार ये भी इस समय पे बहुत पैसा देकर इसका मुंह बंद कर देते हैं। या, ये हमला पैसा देवत हे, वो कोन हे जानथस ते हा? कौन? वो हमार फूल ददा हे अउ ओकर बेटी हे। रिश्ते में मोर बहिनी हो गे अउ रिश्ते में ते मोर भांटो हो गे, सारा भांटो। मैं तोला के हजार देहूं? 8-10 लाख देहूं? क्यों रे हवलदार, हमने तेरे को बोला था उस लड़की राधा को किसी घनघोर जंगल में ले जाकर एक का दो कर देना, किया? वाजिब में नहीं, हमार फूल ददा एक नंबर के बात ल बोले हे, वो मोतियाबिंद वाला गा। अउ मैं कहत हंव ना, ये का मन के आँखी बिल्कुल पीछू डहर में हे, ओला मैं जानत हंव। ए कका, ते बने बताबे गा, ते असोगा हरस, अउ हमर पंच कका हरस, ते हमन ला 20 रुपया भी दे पहली शुरू में, हमला पक्का याद हे। हाँ, ते पूरा बताबे। हाँ, अउ तहू मन बताहू नोनी, ए वो काकी, तहू बताबे। हाँ, ए बड़े दाई, तहू बताबे, मोर डहर ला देखत रहा, मुचुर मुचुर करम नी होय। ए भौजी, तहू बताबे। हाँ, सब्बो कोई बताहू गांव भर मिल के, तहने एकर अभी निराकरण ल मैं करत हूँ। तहू बताबे साढ़ू, हाँ, हाँ, के हम नहीं होय। त जी, ये बताओ, एक के दो होय त नहीं होय वो? बता ना जी, बने लागी तोला। अरे हवलदार, हमने तेरे को बोला था एक का दो, यानी मर्डर, और तूने क्या किया? एक माँ और दूसरे बच्चे को बचा दिया। नहीं, ऐसे तो एक चाकू छुरी वाला है। अरे ओ हवलदार, यस। हम तो इसका परीक्षा देखना चाह रहे थे। अरे, ओए। का कथे अरे? वो परीक्षा देखत रहो कथा फूल दादा। अउ ये का हवे हे? सप्लीमेंट्री आ गे। बाप रे, तो बाबू यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। देखत हस, हाँ। ऊंट पहाड़ के नीचे आ गे नहीं। ये तो अतका बड़े गलती करे हे रे। हाँ। एला नहीं, एकर कड़िया म पथरा बांधबो अउ नदिया म ढील देबो। हाँ। चुप। तोर से तो मोर सिसरी बने नी फुकावा। अरे, ओए। ये कते कले सपट के सुनथे रे? वहाँ ऐसे सपट के सुनथे। अउ कैसे नरियाथे? कैसे नरियाथे? वाह। ये देख, मोला लगथे पीला जमने तइसे लगथे माँ के। वाह, ये 21 घला घुमात होही रे। ये घुमात होही। हला कान कर। ओ डहन छेक के रखबे ना। मैं ह एती बर संभालत हूँ, ते ओती संभाल। ऐसे? हाँ। दबाओ। हाँ, दबाते जा, का दबा सकत। ओती ते है। एती मैं दबात हूँ। ऐसे। बेटा। हाँ बाबूजी। नारी समाज पूरा बैठे हे। हाँ बाबूजी। अउ नारी से का सीखना चाहेस अउ का जानना चाहेस, साफ साफ बतला, नी तोला नहीं, आज उमरदक बांध में ढीलना छेड़ा। हाँ। चुप! नहीं टटवा धर के दबा दूँ, मैं बता देता हूँ। बने करे, बने करे, छेक के रख रे बेटा। मैं था बना, जतका दबाओ। अरे डर लागथे रे, कूदा हे तो तोर बता। मैं एला दबावत हूँ ना फुल ज्यादा। ऐसे का? हाँ। साफ साफ बता बेटा, नारी समाज पूरा बैठे हे। हाँ बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। मैं अपन धर्मपत्नी ल परीक्षा दे हूँ बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। कि कल की नारी और आज की नारी। माने अंतर का है, है ना? हाँ बाबूजी। हाँ, हाँ। कल की नारी थी माता सीता। सीता। कल की नारी थी माता सती सावित्री। सती सावित्री। कल की नारी थी माता सती अनुसुईया। इन तीनों देवी अपने परीक्षा में पास हो गए। अपन परीक्षा में पास होए बेटा। उसी प्रकार, हाँ, मैं अपन धर्मपत्नी की भी परीक्षा देखना चाहत रहूँ बाबूजी। वाह, ये परीक्षा देखई है। हाँ। है नहीं? अरे इही ल कथे रे, रीस खाए बूत अउ बूत खाए परन। हो सकथे मोर बेटी कुआं बावली कूद के मरतिस। मरतिस। इका मन का बिगड़तिस रे? एका मन के का बिगड़तिस? का बिगड़तिस तो तोर बिगड़तिस। हाँ, ये परीक्षा देखई है। परीक्षा देखत। है नहीं? वाह, इही ल कथे बेटा, नारी नारी मत कहो, नारी नर की खान, और नारी से नर होत है ध्रुव पहलाद समान। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से। अरे खुशबू नहीं आ सकती कागज के फूलों से। ये मला पैसा को गर्मी रहिसे। भारी गर्मी भाई। पुलिस वाला है। देखा, के केले कर दिस? हाँ, कैसे कर दिस? के केले कर दिस? केस ल दबाबो कहत रहिस होही, है नहीं? बेटा, तैं इतका बड़े गलती करे हस, माफी मांग सकथस? हाँ बाबूजी। माफी मांगही का रे? हाँ, माफी मांग। अउ नहीं मांगही तब? ओला तिही ढारा हुई तब बोल देबो गा। ऐसे? हाँ, चल माफी मांग। हाँ बाबूजी। हे संत समाज हो, मैं अपन धर्मपत्नी ला कतना अनपढ़ समझ के मैं दो वचन दे रहा हूँ। जब मैं नौकरी से लौट कर आऊँ, तो ये मोर कच्ची का मकान पक्की बन जाना चाहिए। बन तो गे हे, नहीं दिखत तोला। और दूसरा वचन, जब मैं नौकरी से लौट कर आऊँ, तो तुम्हारे गोद में बच्चे खेलते हुए दिखना चाहिए। बैठे चालू कर रहे लइका ह, तोला का मालूम? तो हे संत समाज हो, अनपढ़ मोर धर्मपत्नी नहीं है, अनपढ़ मैं हावों। हाँ, हाँ, बस। ये तो अपन परीक्षा में पास हो गए, लेकिन मैं इतना बहुत बड़ी गलती करे हूँ। मैं तो, मोर गलती ह क्षमा करे योग्य नहीं है, लेकिन अपन बच्चा समझ के, अपन भाई समझ के मोला क्षमा कर दो, क्षमा कर दो। हे संतोषी मैया, हे मारा दो मारिया दाई, मोर से बहुत बड़ी गलती हो गई माँ, मोला क्षमा कर दे, क्षमा कर दे। बाबूजी। हाँ। मोर से बहुत बड़ी गलती हो गई बाबूजी। हाँ। ये गलती अब दोबारा नहीं होय बाबूजी, मोला क्षमा कर दे। ठीक है बेटा, जे समाज के शरण में झुक गे वही इंसान है। हाँ, सही बात है फूल दादा। हाँ, हाँ, हाँ। काबर? हाँ। अउ ये समाज में ते माफी मांग रहिस गा। मांग रहिस रे। काबर दमांद तोरेच हे। दमांद मोरेच हे भाई। बेटी तोरेच हे। मोरेच हे। नाती तोरेच हे। मोरेच हे। डोकरी तोरेच हे। ये कैसे गोठियाथे चंडाल हवा? मोला तोरो दिमाग खराब है रे। धोखा हो गया, धोखा हो गया। तो बाबा कहाँ है रे? उही अच्छा नहीं तेकर सेती ये ढाप पला। उल्टा पुल्टा बोलत बिया। नहीं कहाँ गा। सरमेटम निकल गे का? हाँ, हाँ, सरमेटम निकल गे। पगला कहीं के। हाँ। अरे वो समधी रे, समधी करे हमर डाली। ले डोकरी दाई हमारे। वाह। तो तोर बाबा कहाँ है तारे? बाबा हा नहीं है, रेंग दिस। कहाँ रेंग दिस रे? वही चला तब गुनौल हो गए हमन। एक काम कर। हाँ। अब इकर मन के सबूत निकल गे हे नी। हाँ। इही ल कथे बेटा, सरी करम करे गोसाई बैठे चुप बगला कस नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे सच्चाई हमेशा सत्य रही बेटा। सही बात है। एक काम कर, हाँ। रामायण वाले भैया कर जा, हाँ। अउ साफ साफ कबे लमसेना घर रामायण पढ़ना है कि के? ऐसे? हाँ। ले चल ठीक, मैं बोलत हूँ। हाँ, हाँ। ए रामायण वाले भैया। हाँ, काय जी? लमसेना घर रामायण पढ़ना है गा। अरे वो लमसेना घर नहीं जान भैया। काबर गा? पिछले साल बलाए रहिस सावन में गा। हाँ, हाँ, हाँ। अरे दू पद रामायण पढ़ दूँ कहिके। हाँ। यहाँ आरती होई ते पैसा तक ला नहीं दिस भाई। अरे बाप रे, इतना ही का रिकॉर्ड खराब है रे। भारी रिकॉर्ड खराब है। आरती के जगह पैसा नहीं दे है। अउ बतात रहे कि हाँ समिति वाला मन तक। हाँ। नवरात्रि के नौ दिन ले ना दुर्गा माढ़े रही का? माढ़े रही साव। उकरो पैसा नहीं देहे कथे। अरे बाप रे, मने दुर्गा के चंदा नहीं देहे रे। नहीं देहे, नहीं देहे। अब ओकर पाइल देख, साय साय कर। साय साय, टुरा ल देखबे, साय साय। अउ डोकरा देखबे ते? टाय टाय। देखा? एक काम कर, हाँ। मैं चढ़ाऊं भाई, जा बोल के आ मोर नाम ऐसे? में। आओ। ए, रामायण वाले भैया। हाँ जी। ओकर समधी दू चार पैसा दूहूं कहाथे। ऐसे कर। रामायण के सोहर मंगल कर दे तोर भाई। ले चल आवत हन, हाँ। हाँ, ले। जुग जुग जी। मोर रानी ना झूलत रही पलना हो मैया। जुग जुग जिए मोर ललना, झूलत रही पलना हो मैया, तोर घर बेटी विराजे, तोहर मंगल हो, हो ललना, तोर घर बेटी विराजे, तोहर मंगल हो। लइका के दादी आहे झुलना झूला। लइका के दादी आहे झुलना झुलाए। हो, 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 झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर हो। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। अउ धीरे धीरे झुलना झुला दिही का, चुटुक ले बने चुम्मा ले दिही का। अरे! ओए! एको पैसा धरे नहीं, काला धरे। हाँ! चुप! हाँ! ते मात्र झुलाए भर के काम ला कर। चल, चालू कर दो। कइसे करथे रे? हाँ, का? हाँ, का? अउ डिगडिगा, डिगडिगा हो, डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। चला झूला हो, सबो माई डिगा। डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। चला झूला हो, सबो माई डिगा। अरे, ओए। तहूँ झुलाबे का रे? हम झुलाबो। ले झुला, झुला। वही दे, वो तो नाना देखाथे। हाँ, हाँ। तोल पाहूँ कहाथे भांचा। हाँ, हाँ। ओ दे, ओ दे। हाँ। वही दे, कइसे टाटा करना जी, तो हाँ। नाती ला। हाँ, हाँ। वहाँ दे, हाँ। वहाँ दे, वहाँ तो मौसी मन बइठे हे। हाँ। वहाँ तो बुआ मन बइठे हे। वो देखना बेटा, वो देखना। मोला तोरो दिमाग खराब हे का रे? काबर का? ते कइसे बेटा कथस रे? वाह, मैं नइ केहेंव ना। मैं भांचा भांचा कथों ना बेटा। वाह, मोला तो डोकरी सर में तो उछल के तइसे लागथे रे। नहीं फूल दादा, हैं? बात अइसने गा। हाँ। हमर घर के भतीजा मन रथे। वो तो रथे। काका काका कथे। माने निकल गे कहे नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे तोर भांचा हे भाई वो। हाँ, हाँ, हमर भांचा हे, हाँ, हाँ। अब नइ कहूँ बेटा, बेटा नइ कहूँ। वाह। भांचा भांचा कहूँ ना बेटा, हाँ। वाह। नहीं गा। ओ, देख, वही दे, ओकर मामा देखाथे। वो तो ओकर मामा आवत हे। ए, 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 पाहूँ कहाँ? अउ लइका के मामा आहे, झुलना झुलाए। लइका के मामा आहे, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। झुलना झुलाए बर हो। अरे, ओए। अब्बड़ बेर होगे, जा तो दीदी देखा। अइसे? यहाँ दा बात हे। अउ ओकर नाना आगे दे। हाँ, हाँ, हाँ। लइका के नाना आहे, झुलना झुलाए। लइका के नाना आहे, झुलना झुलाए। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। सचिन कुमार के तरफ से 50 रुपए नवाजेश भाई। वो रहा दे, वाह। कइसे पगला गे कथों मैं हा? डोकरी सर में का नाम ला लेस रे? आय? मोर बड़े भैया हे ओमन हा। हाँ, हाँ। बता नाम ला। बताओं का सचिन कुमार कहिके? अइसे का? ता? सुन ना बेटा। हाँ, हाँ, हाँ। होगे। 50 रुपया दे बेचारा। अइसे का? ता जी। का ले ल किसे भांचा बर तोर? आय? का ले ल किसे? कंटोप ले ल केहे। सुन ना। ओए। वो दऊ कोन आथे? ओकर नाना हरे, बड़े नाना हू हा। हाँ, आगा, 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 आगा। अउ लइका के नाना आहे, झुलना झुलाए। झुलना झुलाए। झुलना झुलाए। ए मोर बड़े भैया यहू हा। अइसे? आओ। हाँ, ले। तोरो फूल दादा होही रे वो। हाँ, हाँ, फूल दादा होगे। सुबह कर रखहूँ। सुबह जुवार पाँव परहूँ गा। नहीं, आधा रखहूँ कहा तोर बर। मोर बर? हाँ। मोर सन तो नइ चले। अइसे का? हाँ, हाँ। सुन बेटा। हाँ, हाँ। तोर काम काज ला देख के हाँ। ये गांव वाला अउ सरकार इतना खुश होगे रे। अच्छा। तोर प्रमोशन होगे बेटा। मोर प्रमोशन होगे? अरे। या। एमे लगही बिल्ला। अइसे? यहू बदलही। यहू बदलही। हाँ। अउ यहू? ये पूरा होही, पूरा। ये पूरा होगे? हाँ। हाँ। मोला सैल्यूट मारे लगही तइसे लागथे। या। अरे। अइसे का? हाँ। मैं का बन गेंव? का बनबे रे? मैं आरटीआई बन गेंव। आरटीआई नहीं, टीआई बन गे ते। हाँ, हाँ, उसने बनहूँ गा। तो सैल्यूट मारे लगही का रे? हाँ, ता का? कदे कर ले? धुरिहा घुच के सैल्यूट मारबे। वाह। वाह रे इंसान। ता जी। मैं तोर फूल ददा हरों ता रे। तब होगा, धुरिहा सैल्यूट मारबे अब। सुन, एक काम कर। हाँ। तोर ड्यूटी कहाँ हे बताओं? कहाँ? सुकमा में। मैं नहीं जाऊँ। काबर रे? ओतिक मन मोला धुक दिही ते हा। धुक दिही। अब जाबे, जाबे रे। हाँ। 4 बजे कलेक्टर, जल्दी जा बेटा, जा। ऐसे? 4 बजे बिल्कुल ड्यूटी ज्वाइंट आ गए हे। ले चल, मैं ओकर नाना वो देखा, देख झन विध बाँचे हे। ले आ, आता हूँ, आजा। वो बीड़ी पियाहूँ कहा तोला। ले। वो नहीं चले वो। ले जा। देख बेटा। हाँ बाबूजी। गलती केवल इंसान से होथे। हाँ बाबूजी। अरे जानवर से नहीं होय। आज सुबह के भूला शाम के आय, वो भूला नहीं कहय। हाँ बाबूजी। आज ते नारी के महिमा नहीं जान सके, है ना? हाँ बाबू। नारी जीवन के आधार है, है ना? नारी पढ़ेगी विकास करेगी। नारी पढ़ेगी विकास करेगी। नारी के द्वारा सृष्टि के रचना होय हे और नारी तब हम नर हन बेटा, है ना? बाबूजी। आज परीक्षा ले, लेकिन परीक्षा में ते फेल हो गेस बेटा। हाँ बाबूजी। नारी शक्ति महान है। जाओ, एक अच्छा जीवन यापन करो और दोबारा ऐसे कभी गलती नहीं होना चाहिए। हाँ बाबूजी। ठीक है? हाँ बाबूजी। पाँव परत हूँ बाबूजी। हाँ। बोल शंकर भगवान की जय, बोल आज के आनंद की जय, बोल महाराज मारिया की जय। आओ भैया बहिनी हो, अभी आप मन देखे हो नारी परीक्षा। वास्तव में आज हमर भारत सरकार घलो बहिनी मन ला आगे काबर बढ़ात हे? जब तक नारी शक्ति आगे नहीं आही ना, हमर गांव, हमर देश के रावण मरने वाला नहीं है। अउ दशहरा के दिन रावण ला मारथन अउ साल भर हो नहीं पाय, रावण फेर जिंदा हो जाथे। कैसे वो दीदी हो? रावण न कभी मरे हे, न रावण कभी मर सके। रावण मरे नहीं, तेकर प्रमाण बताओं। रावण अगर मरतिस ना, अरे दिल्ली में दामिनी बहन ऊपर अत्याचार नहीं होतिस। अरे रावण अगर मरतिस, आज हमर बहू बेटी मन दहेज के नाम से जिंदा जलाया नहीं जातिस। अरे रावण अगर मरतिस, हमर देश में पापाचार अउ अत्याचार नहीं होतिस। बहिनी हो, रावण ला मारना है, है ना भैया हो, रावण ला मारना है, अपन हृदय के रावण ला मार के देखो। आज देखथो ना, टीवी के माध्यम से कदे बहिनी के किडनैप होगे, कदे बहिनी के मर्डर होगे, अरे कदे बहिनी ला कोई लेगे, कतका बड़े दुख लगथे। आज हमर बहू बेटी मन जब कॉलेज जाथे ना, ओला ये विश्वास नहीं रहय, मैं शाम तक सकुशल घर वापस आ जाऊं। बेटी मन ला चिंता रथे। हाथ जोड़ के निवेदन है, नारी शक्ति महान है। बोल नारी शक्ति की जय। बोलो नारी शक्ति की जय। नारी पढ़ेगी विकास करेगी। हाँ भैया बहिनी हो, कोई करा घलो गलती से कर ले सादर क्षमा। अब आप मन ले चलथन एक ऐसे कॉमिक, एक घर घर के कहानी, एक घर में कैसे रहना चाहिए, पिता और पुत्र रहना कैसे चाहिए, एक ऐसे कॉमिक, जे कॉमिक के नाम से आज हम संस्था चलावत हन, वो एक ऐसे कॉमिक, दर्द भरे कॉमिक, वो कॉमिक के नाम है झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। अरे लइका ह तो करनी करथे, एक शराब ला पी के आज हर आदमी मतवाला बन जाथे। एक शराब पी के भाई ला मारथे, बाप ला मारथे, वो लइका के दुर्गति का होथे। आओ, तीन ठो गाना के बाद ले चलथन आप मन ला एक दर्द भरे कॉमिक, एक शिक्षा प्रदत्त कॉमिक, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। काबर सर्द भरे रात हे अउ समियाना घलो नहीं छवा हे। मैं बहुत बहुत धन्यवाद देथों, इतना ठंडा में तुमन बैठे हो, है ना, बहुत बहुत आभारी हन। आओ, तीन गाना बाद ले चलबो, झन भूलो माँ बाप ला।